राउत पारे दो। बोल सोना जग नहीं संगी। हरे हरे। कह गए मोतिया ना डारे। डारे। अंत समय में मिले नहीं संगी, खोजे ला मिले उधारे। अरे ये उस्मान, कोन पिला दे एला रे? एला, एला, कोन जनी एला, एला बबलू होही। बबलू हरे? वो लपरहल का। अरे! अरे सेकंड। राना, राना। अपर ये सेकंड। हाँ, सेकंड जी, सेकंड। अउ सेकंड ते दूसर रे। Second, second. अरे मालिक विदा करही। ओहे 500 के बाद रे। वाह रे, वाह रे, टुरा हो। बजा पाय परत हन बाबा। ए, काबर थमात हन रे? अगा, अभी दोहा पार चलत हे। आज ले तुंहर देवारी ह नीक माड़े हे रे। देवारी नोहे गा, मड़ई के दोहा चलत हे। मड़ई के दोहा चलत हे। दादा। वो ह दुरिहा ल देखत हूँ। टूरी अउ टूरा नाचत बने लागथे रे। त तोला बने लागिस बाबा? बने नइ लागे। काबर गा? आघू के नाचा, आघू के गीत, ओमन बने लागथे बाबू। त ते पुराना गाना सुनहूं कथस गा? अरे, पुराना ले गाना सुना, सुनत रहता। ले सुना बाबू रे, हाँ। कौने गो नाम हो गाजा, इन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा, दीन्हा जी। कौने गो नाम हो गाजा, दीन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा, दीन्हा जी। अरे माघे ना हवय सूरज मिया लागी, चंदा अरज मोहे। माघे ना हवय सूरज मिया लागी, चंदा अरज मोहे। अरे माघे ना हवय सूरज मिया लागी, चंदा अरज मोहे। माघे ना हवय सूरज मिया लागी, चंदा अरज मोहे। चंदा अरज मोहे दीन्हा मोहन मोर, चंदा अरज मोहे दीन्हा। चंदा अरज मोहे दीन्हा मोहन मोर, चंदा अरज। अरे वाह, गिरधर के कौने न ठाई। गिरधर के कौने न ठाई। वाह, गिरधर के कौने न ठाई। वाह, गिरधर के कौने न ठाई। ये तो कौने न ठाई भैया, कौने न ठाई। कुबेर बलवा मोहे दीन्हा जी। बहुत सुंदर, बहुत सुंदर, हाँ। अउ कुबेर बलवा दीन्हा। हरि, हरि। कौने गो नाम हो गाजा, दीन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा, दीन्हा जी। कौने गो नाम हो गाजा, दीन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा, दीन्हा जी। कौने गो नाम हो गाजा, दीन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा, दीन्हा जी। कौने गो नाम हो गाजा, दीन्हा मोहना मोला, कौने गो नाम हो गाजा। अरे बोर गुंडा बाबा, बोर गुंडा। बोर गुंडा बाबा, बोर गुंडा। अरे माँ के थैली में, ये तो पापा के थैली में, ये तो ममा के थैली में, ये तो बबा के थैली में। यहो दिल मन मोहना संगी, यहो दिल मन बसना जी, यहो दिल मन मोहना संगी, यहो दिल, ये दे, यहो दिल मन, यहो दिल मन मोहना, यहो दिल मन बसना जी। हरी। पाँव परत हन बबा। अरे खुशी रहा रे लइका हो, खुशी रहा। खुशी रहा बेटी हो, खुशी रहा। अतिक ठंडा में कहाँ नाचत कूदत जात हस बबा? अरे बेटा, हाँ। ठंडा लागे न गर्मी लागे। अरे। नचे कूदे में का ठंडा गर्मी के बात रे? नी लगे। आहा। सुनत हस बबा? हाँ। तोला ठंडा में नाचत कूदत आत कहिके, हाँ। तोर बर कोकड़ी वाले एक बाटल धर के लाने हे। ए टूरा, मंद मउहा के नाव मत ले बाबू, सियान आदमी मंद पीहूँ रे। त ते मंद नी पीस। का रे? ते पी दारू, हाँ। होबे तहन उतारू। हट ले, सियान आदमी लो से कबरे लड़गा। त तेहा नी होस उतारू। आहा। त तेहा पी मंद अउ कर लंदफंद। आहा, मैं लंदफंद करूँ। ए बबा। अरे। ए जात के मन हा सब तोहर लरा जरा खा का। अरे लरा जरा नहीं, आज मड़ई मेला होइसे, सब देखे ला हम घर जात हे रे। या, अरे। महूँ मड़ई देखहूँ कहे रहेंव, मोटर छूट गे। अरे मोटर नहीं छूटे रे, ते हर छूटे हवे। मैं छूट गेंव का बबा? अरे। बबा, एला छुटइया मन ला छूटन दे। हाँ। पर अब बता, हम बड़ दिन में तोर संग संघरत हन। हाँ। घर के हाल चाल ला सुना, ओमे आनंद हे। का घर के हाल चाल सुनाय बाबू? कैसे? रथे तेकर ओतकी दुख, हौ। नी रहा तेकर ओतकी दुख रे बाबू। सब घर बहू बेटी मन देख, कतेक सुंदर खात कमात हे, राज करत हे। हो बबा। अब हमर घर बहू देख, रात दिन गली गली घूमत हे, एक भाखा कबे तहन झगरा म उतर जाथे रे। बबा, हाँ। ए गांव में तोर ले बड़े अब कोई नहीं हे। हाँ। अरे जब तक जियत हस तब तक ए हमर नानचुन गांव हे, त तोर बहू बेटा मन ला सब संस्कार दे देते का? अरे काला संस्कार देबे रे, मानही सुनही समझही तेला संस्कार देबे, नी मानही तेला का कर डारबे? पार्वती भौजी तोर बात ला नी माने। अरे नी माने गा। पार्वती भौजी संघरही ना, मैं बराबर ओला दू बात बोलहूँ गा। बोला का बोले पाँच बात। हाँ। मानही ते। पति मोरी 16 सिंगाई गा भैया मोर। अउ राजा मोरी 16 सिंगारी गा भैया मोर। अउ जोड़ी मोरी 16 सिंगार गा भैया। धनी मोरी 16 सिंगार। मोरे 16 सिंगार वो बहिनी, धनी मोरे 16 सिंगार ही, जोड़ी मोरे 16 सिंगार ही, राजा मोरे 16 सिंगार। जोड़ी मोरे 16 सिंगार ही, राजा मोरे 16 सिंगार ही, जोड़ी मोरे 16। ए, पार्वती भौजी। हाँ बाबू। आज तो भैया के अब्बल प्रशंसा करत हस ओ। कइसे नहीं करबे बाबू? का बा? बाबू। ओए। मोर घर में का चीज के कमी हे बाबू? सब भरे हे ओ। अन हे, धन हे, सुंदर परिवार अउ मोर स्वर्ग जइसे घर हे बाबू। मंदिर हे। बाबू। आय। फेर मोर कोख में बच्चा नहीं हे बाबू। ते मैं दुनिया के ताना तपट ल सुनत रहिथंव। पार्वती भौजी, हाँ। ई बात ह तोला रात दिन घुना चरत हे वो। हाँ बाबू। ई ला कहावत में कथे, दीपक बिना मंदिर सुन्ना, राजा बिगर दरबार, अउ कुटुंब बिना मंडप सुन्ना, तो पुत्र बिना घर परिवार। हर नारी मन यही चाहथे, मोर गर्भ से एक लड़की या एक लड़का आतिस, तो मोर वंशज हर चलत रतिस। पर का करबे, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरबल के भाग। हम जइसे जइसे किस्मत में कमा हन, तोला हमला सबला भोगे लगही भौजी। हाँ बाबू। तो लेखन काम निकले ते वो। का काम हो? ईदा के ते करा महाराष्ट्र में बने असन बइगा आहे कथे, त उहिंचे नी चल देतेव। बाबू, बड़े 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 बैगा गुनिया कर गेंव बाबू, फेर कोनो काम नइ होइस बाबू। ते कनी दूरिहा डहर जातेव। कहाँ? गंगा, गोदावरी, हरिद्वार, उज्जैन, ऊंचे जा, अचरा फैला, मालिक के मर्जी होही, तोर कोख में बालक जरूर आही भौजी। बाबू, हाँ। बड़े बड़े मंदिर गुरुद्वारा गेंव बाबू, मोर अचरा ला फैलाएंव। हव। फेर कोन जनी कोन से जनम के पाप करे हंव ते विधाता मोर बर रूठ गे बाबू। पार्वती भौजी, का हो? ते अब्बड़ उदास काबर होथस ओ? कइसे नइ होबे बाबू? त्रेता युग में राजा दशरथ के चौथापन में चार बालक, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, अउ तोर तो उमर अभी बहुत कन बचे हे। नारी मन ला करना का हे, पहिली नारी मन ह सीखो। कथे, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। बाबू, आज उही पति के प्रेम में ते जीवन ला काटत हंव बाबू। जियो, जियो। बाबू काला बतावंव ओ, लिखे नइ हे बेटा, बाबू काला बतावंव, बाबू काला बतावंव ओ, लिखे नइ हे बेटा, बाबू काला बतावंव, बाबू काला बतावंव ओ, लिखे नइ हे बेटा, बाबू काला बतावंव। बाबू काला बतावंव ओ, लिखे नइ हे बेटा, बाबू काला बतावंव, बाबू काला बतावंव ओ, लिखे नइ हे बेटा, बाबू काला बतावंव। ए पार्वती भौजी। हाँ बाबू। सब काम ला कर डरे हन कथो, एक ठन काम ला नइ करे हो का वो? का काम हो? भौजी, हमला कथे मानव, हाँ। हमर मन बर हवे मानव, जेला हम कथन आदि शक्ति जगत जननी माँ दुर्गा, जेकर नौ नाम ला तो हर कोई जानथे, हाँ बाबू। पर माँ के नाम 108 हे, ओमे से एक माँ वो हरे, जेकर नाम संतोषी माता के पूजा ला करबो, हफ्ता में तीन शुक्रवार। संतोषी माता के पूजा ला करबो, हफ्ता में तीन शुक्रवार। धूप और कंदूर के, धूप और कपूर के, भोग लगाबो चना गुड़ के। धूप और कंदूर के, धूप और कपूर के, भोग लगाबो चना गुड़ के। बाबू, ओए। आज मोला बड़ा अक्कल के बात ला बताए हव अब बाबू। का मैं अक्कल बताहूँ भौजी? हैं? रस्ता म संघर गेन, दुख सुख ला गोठिया लेन वो। बाबू, मैं बेरा में घर नइ जात, मोर सास ससुर मन मोर बर टिट्टिरे टिट्टिर करथे बाबू। ओ गरमहा तहसील के हे, चूरी असन साड़ी देखबे ना। आ जाए, मत छोड़बे बाबू। दू कप चाहा भेजबे वो। देखे, देखे, घर में खट खट के प्रवचन चलथे, अउ हमर घर डोकरी के पता नहीं, ये दारी आ रे डोकरी, तोर तो मुड़ी ल धर के टोरों, कहाँ घुमत हस, कहाँ नहीं, आ भर जा, तब बता। तेकर काला बतावा, हाँ, डोकरा बात ला हे, एक झोंक कचरा बोहा दे, काबर मारथे डोकरा, टिटी टिटी मड़ई घूमे ल चल दी, कते के मड़ई में घूमे सब, तो का हो अरे, ये डोकरी। काय? तोर आँखी कान नहीं देखे का? नहीं, तोरे आँखी में देख के रखथंव। सफा पेरा भूसा लान के मोरम फूंक दे। अरे तो खा तो घुरम का कथो ले नान जान। मछरी चारा खा रहा। मछरी चारा खा रे, तब तो कहता नहीं, ये घुरवा कैसे रे? ये टूरा बगरा है घुरवा ला। देखो ना तो कहाँ के नहीं तो। तोला मैं कुछ तो ये ना घुमा था, वो ना घुमा। घर में का हाल हो पता है? का हाल होथे घर में? जा घर में जा, खन खन के प्रवचन चलत प्रवचन चलत हे? हाँ। आई कहाँ वाले महाराज के? वो तिलई रवार वाले, मरार टूरा तो। आई, मरार मन घर प्रवचन कथे वो? तो ओकर मुरई भांटा बंद होय तब ले चालू करे। ऐसे? तो। जाने वो, ये तो ये मरार टूरा के मजा बताऊँ, हाँ। आ डोकरी, तोर बर तो मरार हे ना, हम मोटक मुरई लुखाने हे। कस रे मोटा मुरई वाले, है। ते कब के महाराज बन गे हस रे? 3 साल हो गए। कौन कौन तोर चेला हे? राजीव वाले पवन दीवान महाराज हमर चेला हे। हई। अउ वो जामरी पाठ वाले बालक दास, वो तो मोर पीला वाले चेला हे। आई, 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 आई। सबले बड़े चेला मोर वो हरे। कोन हरे? आसाराम बापू। हाँ, बालक दास तोर चेला हे, पवन दीवान तोर चेला हे, हौ। आसाराम बापू तोर चेला हे। अउ हमर घर के, हई, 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 चलवंती दे, कब चेला बना हस रे? ते भरमथस का वा? कोनो भरमथे? अरे, गोर हो गई, रस्ता म संग रेन, दुख सुख ल गोठियान, अउ कहित नहीं के? का दुख सुख ल गोठियान? गंगा जा पार्वती, गोदावरी जा पार्वती, खंड खंड के चाल सिखाथे, रोगहा नहीं तो। तुहर बर तो बने बात हे घला, तुमला करू ला। हम कति खर्चा का, चोरिया ठेका। चोरिया वाला। आज मत आबे हमर घर। आबो। काबर आबे रे? चटनी बासी खा के जाबो। हाँ, भर दे हे तेला खाबे। सास माँ। काय, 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 काय? मैं गजब के सुनत हंव दई। मोला खिसियात हो ते खिसियात हो। ए लइका का कर रहे हे, बड़ गारी देत हो। अरे तो रोगहा गले कहा था, तो का झाड़, चल, कर ए बुढ़ी। काय? जबान संभाल के बात कर। का हो गे? त अतिक जन आदमी ला नानचुन गोड़ेला कहि देबे। हाँ, गोड़ेला, गोड़ेला, गोड़ेला। हमू तोला कहि देबो। का कहि देबे? कुकरी, कुकरी, कुकरी। तोर खटिया रेंगे रे कुकरी वाले। सास माँ। काय? अइसन बात नोहे हो। त कइसन बात हे वो? हमर ससुर मन हा नांद गांव गे रिहिन कथे, हाँ। अउ आहे कथे ते कहाँ हे दे? कस रे करम जनी, तोर आँखी ह फूट गे हे। ये तो ढेकरा असन खड़े हे। सेमिनार चले हे। ससुर माँ। काय बेटी, का हे पार्वती, का हे? कतिक बेर के आहो, पाँव परत हूँ। खुशी रह पार्वती, खुशी रह मोर मइके, खुशी रह दाई। काय हो? का बुता करत रहे बेटी? का बुता ल करतेंव सियान? घर में रांधे गढ़े अउ खेत गे रहेंव दई। अच्छा करे बेटी, ते कमइया, ते धमइया, घर में कोन कमाही बेटी? हाँ। हम नी कमाबो ते का कर हिजगल करबो हो? हाँ, हाँ, हाँ। त खेत डहा का बुता करत रहे? खेत डहा मेड़ में ढेला रचत रहे हो। ढेला रचत रहे? हाँ। ढेला रचत रहे? हाँ। आवाज बंद कर। पूरा खार ला घूम गे, कोई करा से ढेला चढ़े, यहाँ करा ससुर, वहाँ करा ससुर। कइसे गोठियाथो सियान? त मोर आँखी फूट गे का? आता बड़ा रे मिलथे, का हो गे डोकरा? मुड़ी में चढ़ा के लगे, नवा नवा बहू आई, मार चढ़ा डोकरी मुड़ी में, एक झन दुनिया भर के। अउ ये घर में खुसरे खावत हे, बोजत हे, मोटावत हे। हमर घर, हमर दुआर, हम कमाथन, हम खाबो। हम खाबो। तोर दाई ददा घर जोर के ला। ए हो, मोला कहिथो ते कहिथो, मोर दाई ददा ल मत कहा। तोर दाई ददा सिखोती तइसे मुँह लड़ा दे, तोर गोठे नहीं सुना। हाँ, मोर गोठ तुम्हला कहाँ सुहाई? मोर गोठ तो तुम्हला जहर खाए बराबर ओ, लगथे। जहर का। मैं जलेबी ल बांटहूं कहत रहेंव, जलेबी म पच ले थूक दिस। आहा तो 15 साल हो गे, बाल न बच्चा खाए बर अच्छा। मोला जब बात हो त बाल बच्चा के उठे बात तो सियान। हाँ। आज मोर कोख में बच्चा नहीं, मैं कहाँ ले ले ला? तोला बाल बच्चा दी, दे ना दिही ना दे, सब समझ जाहा। का होइस ओ? हाँ। मैं तो दुनिया के ताना, तोर ताना सुने के लइक होइच गे हूँ। बस, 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 आवाज बंद कर। जा घर में जा, आहा मान के रोटी ला के ले, अउ गोहगोल खा के पलंग जथा के सो जा, बांट ले, बांट ले, देखत हस, जा, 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 उठा। ए डोकरी! मैं रुसा हूँ। अरे ए चेतन, ओए! डोकरी काबर रुसा हा जातो रे? जलेबी ल खाहूं कथे। ए सियान। काय चेतन? डोकरा चिल्लात हे, त देस नहीं वो धियान। काला धियान देबे बाबू। वाह। जीव सुख बने रथे, 14 जगह धियान जाथे। कइसे हो गे? चेतन, काय? कइसे त आज मोला अच्छा मड़ई घूमत रहे रे, हाँ। ततकी जाने बने सनी लागत हे गौकी। त वइसन में एसो नी टिकबे का हो? सही में मैं मर जाहूं का रे? मैं मुसो दवाई ला। हरामी लगे। मुसो दवाई खा से रोगहा पर। डोकरी के तबियत ठीक नहीं हे। हाँ? हमार तबियत ठीक नहीं हे। तबियत ठीक नहीं? हो। देखा डोकरी हाथ ला, देखा, देखा, देखा। नहीं लगे डोकरा। अरे रे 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 रे। झूला झूले पर मड़ई जात रही। अरे बाप रे, मिठाई तान दिस का वो? आहा, कतिक जान ले ला घी बने कर, का गोली खाबे कि नी खा? हाँ। कैप्सूल खाबे? हाँ। काला खा डारही ते आराम होय। हाँ, जंगली बूटी खाहूं। जंगली बूटी? हाँ। रहा ले ले, जंगली बूटी लाना थे। एदे चलही, देखबे निकाल। अब कइसे लगी? बोला से तो अब कइसे लगी? अरे बाप रे, रा डोकरी, ते मोर फुलगी नाक ला मारे हस। बिहने देखबे, तुंहर बधिया ल मुसेटहूं देखबे। जा मुझसे जाना रोगहा भूंज के खड़ा बे। जा ना टूरा ल बला के ला। जा, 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 जा। तोर काम बूता नहीं हे। अच्छा। खाने मा ओ टूरा बला के काम कर, जा। ए, मोर साथ तो मैं, दे, भाई, जा, जमाई जा हो, देखबे नहीं। जा था। भाग गे, भाग गे, भाग गे। वो तो गुण हावे। हाँ। एकर उपराहा नहीं हे। हाँ। बिहनिया नहा के आवत हे, मार बटकी बर बासी अउ नटनिट ले खावत हे, हाँ। अउ थर थले बइठा रथे। हाँ, ते एक बीघा खा ले, काम के ना बूता के ना पेरा के ना भूसा के। हाँ। ये जतका तपस हे डोकरा, ये लइका के नाम लेके। आज ये जवान बेटा घर में कमातिस, अइसन दिन देखे ल नहीं पड़तिस। गौके घर में बहू तपत हे, खोर में बेटा घूमत हे, कहाँ गे हे वो? हाय मार, हाय मार का तोला रे। हाँ, मारबे त मैं भागे नहीं सकूँ। भागत हे, भागत हे। तोर दादा ले गे हे 25,000 के मोबाइल, अउ दिन भर पिचकत हे, दिन भर पिचकत हे। त ले हे त नहीं पिचकबो का? आजकल के टूरा मन ह, एक ठा मोबाइल होना, एक ठा बाइक होना, एक झन बाई होना। नहीं तो कोन तबे होना। ले उसने खड़े रहो, तोर फोटो खींचत हों। अच्छा, खींच रे। जा भाषण, बलि। जरा, जरा। अच्छा प्रसाद देथो तुंहर घवा। ते काबर अब्बड़ भड़कथस वो? काबर नी भड़कबे रे? तोर ददा मोला अब्बड़ मारथे पीटथे तोर नाम लेके। ददा ह तोला मारत हे, ते ठेंगा ल धर के ते कइसे करत हस तो? कइसे करते हो? फेंक के नी मारत हे। वइसा नी कहे, चल घर जाबो। चल तो भला अभी घर डे, एक ठो गोड़ ल धर के तिरबो ना त समझ में आही ओला, हाँ। अरे, अच्छा करे बेटा रे, अच्छा करे बेटा रे, अच्छा करे बेटा रे। ये हा टूरा ल धुकत हे, यहाँ डोकरी जमा हे। अउ मैं डोकरी ल काबर धुकत हों? जतिक जो बोदरा डोकरी हे त उड़ा जा, अउ ठोठ डोकरी ह बाँचे। ददा, हाँ। का बात हे गा? आज हमर घर में एकदम खुशी खुशी लागत हे। खुशी कइसे बात नहीं बेटा, कोई डाला था देखथों मोर आत्मा गदगद हो जाथे रे। एक ठन मोर हाड़ी के सीथा हवस। ए बबा। का रे? परे ढाक तो। काबर रे? वहाँ दे काकर कुकुर आत हे। ओ कइसे करही? ए सीथा ल खा दिही। हाँ, मैं कुकुर खाय के सीथा सही दिखत हों रे नान जात। तोला त कहत हे आन जात। कहाँ गे रे बेटा? ददा, हाँ। हम तो वहाँ दे डोंगरगढ़ गे रहेन गा। कहाँ गे रे? डोंगरगढ़। ओहो, मोर बेटा डोंगरगढ़ ले आ। राजा, मोट मोट हाँ नहीं तो, मोर बेटा डोंगरगढ़ ले आगे, मोर बेटा डोंगरगढ़ ले आगे। हाँ, त मोर बेटा डोंगरगढ़ ले आहे। कते बेटा तोरे? हेमराज। ये लइका मोरे। ए, झगड़ा मत, लइका मोरे। हमर बेटा हे। लइका हा मोर हे, फालतू मत बोल। मोरे। तोरे। त? मैं समझ गया। काला? ये टूरा अपन ममा गाँव डहा के हा। शरम नहीं है। नाश होती। ए बबा, ए ह झगरा तुंहर ठसा परत हे। कइसे रे? ते कहथस, ए लइका मोरे, डोकरी कहत हे, ए लइका मोरे। ए बता रे, हेमराज मोर बेटा के नो हे? हेमराज वाला तो रूप सिंह। हाँ। लइका तोरे। ये दे। लइका तोरे बबा। अरे। ए चेतन, पर एक बात तो बता, का? 9 महीना ओदरा में कोन बोही? ते बोहे। सात धार के दूध कोन पियई? दूधू ते पिया। लइका तोरे। ये दे। लइका तोरे। ये दे बात ओ है। डोकरा का जान हिट लइका। डोकरी डहा जाथन, ओकर सही गोठियाथन, मोर जाथन, मोर सही, सही फैसला कर रे बाबू। बाबा, ए हमर नानचुन मंगिया टोला के, हाँ। वार्ड नंबर 3 के पंच हों। अच्छा। जो भी फैसला करथों, मैं सही निर्णय करथों। ले भला कइसे करथस? हेमराज, हाँ। तोरो लइका नो हे। अरे। न हेमराज, डोकरी के लइका नो हे। ओ काकर लइका रे? ओ सार्वजनिक लइका हे। हाँ, टेम्पा म तोर मुड़ी फूट जाही दोबला। हाँ, मैं सार्वजनिक लइका सही दिखत हों चोट्टा। तोला त कहत हे मोट्ठा। त वार्ड नंबर 3 के पंच बने हस, त कइसे फैसला हमरे घर डग करबे? झगरा तुंहरेच घाव होथो। तो मरार पर अढ़ा नहीं जाते। कइसे डा मुरई खनबो? मुरई खनहूं कहे दोबला। अउ वही दे मला देख ले, झगरा हो तक ले नहीं आते हैं। त डोंगरगढ़ गे रहे के पइसा धर गे रहे जी? का होगा? वी 3000 ला धर के गे रहे हो। 3000? त? अरे बाप रे, एक झन लइका 3000 गा। अरे बेटो, अरे डड्डू। हाँ, कइसे लड़ा जाना। अरे 10,000, 20,000, 25,000 धरते खर्चा कर रहे। दादा, हाँ। वइसन में हमर संगवारी मन कहत रहिसे, टूर में जाबो कहिके। ओए, काला टूर कथे हो? काला कथे महूं नहीं जानो। तुमन नी सपड़े हो? धिक्कार हे तुंहर जिंदगी। कइसे? कहाँ रे? तुंहर चना कतिकन हे? एक बोरा समा घर में चना पड़े हे। के एक पैली निकाल डार। हाँ। आगी में भून डार, सुपा में फून डार। हाँ। एक पैली चना ला डोकरी डोकरा खाव। अच्छा। रात के देखना। का होही रे? ट्रुर, ट्रुर। ये टूरा बेसरा में पड़ गे हे ना? दादा, हाँ। ये अनपढ़ गंवार पढ़े लिखे रहतिस त जानतिस टूर के मतलब ला। हाँ। अरे भाई, टूर के मतलब होथे कहीं लंबा सफर घूमे बर जाना, गाड़ी मोटर में घूमे बर जाना, तेला कथे टूर। त वो दुनिया भर के टूर ला बता दोबला। ओ, हमर तो दिन भर में कई घाव टूर। तो होथे चोहिर दोबला। दादा, हाँ। हमर संगवारी मन कहत रहिसे, अभी रायपुर में नया गार्डन बने हे, हाँ। वहाँ घूमे बर जाबो कहिके। रायपुर का? हाँ। अरे बेटा, रायपुर जाबे? का गा? त डोंगरगढ़ के रे 3000 धर के गे। हाँ दादा। अब रायपुर में जी? ओ का दादा, 5-10 हजार धर के जाहूं, बात जइते पैसा लान के डाल दे रहूं ना। तेला आके मोला मत धराबे बेटा। हाँ। ओ पैसा धर के अउ जाबे शहर घूमे बर गा। हाँ, बताइए। मैं तो कपड़ा लत्ता तोर धो दे रहूं। ऐसे क्यों? अभी तोर उमर हे बेटा। हाँ। मोर रहत त फिकर मत कर। घूम रे, घूम, अच्छा घूम, पैसा धर ले, 10,000, 20,000, 40,000, 50,000, तोर बाप भर दे, गिलर गिलर के हम कमा, गली गली पैसा पुकार, तोर बाप भर दे का रे? आ, वो अतका बेरे मोला मारे, अब लइका हे, लइका ला मत, तोर हाथ टूट जाता है, टूट जाता है। बाप रे, घुस, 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 देख, मारा से, मारा से, मारा से। धर, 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 धर। भाई, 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 भाई। ये ले, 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 धर, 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 घुस, घुस, धर, धर। तो धारे ना तो मारे में। फेंक ओला। तमाशा बना के रखे का। ते लइका रोवत हे। ए लइका मना, ए मना। मरा से दाइल पा। गेंडा वाले अस ते हरे। मत रो बेटा, मत रो रे मोर पीला, मत रो। मारथे तो रो नहीं कैसे कर? नहीं रो बेटा। मार काबर पड़ी जानथस? अउ मारे बात नहीं मार रहा था। घर में हवे थे श्री देवी, श्री देवी। श्री देवी? हाँ। वही चलवंतीन पार्वती के तो गोठ हे गा। कोन पार्वती गोठ रे? ए, पार्वती के नाम लेथे मोर आत्मा का कथे मैं जाढ़ू। कोई डहर ले, एक लोटा पानी दे पार्वती, थोमा भर पसिया दे पार्वती, अइसे केहेंव दान दे, तो रोना परे, अउ खटिया रे, अउ मारना, ए हालत हमर। ये हाल हे दादा। हाँ। मैं का कहत हों, घर में बढ़िया मोर दू झन सियान हे, बने देखभाल करत होही कथों, उठा के एक लोटा पानी नहीं दिस। नहीं दे, नहीं दे, नहीं दे, हाँ। रहा दादा, चाहे वही रहे, चाहे मैं ही रहूं, जाके ओकर मजा ल मैं बताथों। अच्छा, कुचर। अरे बड़े बाप घर ले आज कैसे मोर मुड़ी में चढ़ जाही का? अच्छा कुचर बे, अरे अच्छा। पार्वती, ते आ तो भला। अरे ये पार्वती। अई, ते आ। हमर का आगी तइसे लगथे दई। कतिक जान के आहू जी? ए दे पानी, गोड़ धोवा लिहू। पाँव परत हूँ स्वामीनाथ। खुशी रह पार्वती। अई, खलाई कइसे गोठियाथो जी? काही नहीं वो, अइसने गोठियात रहेंव। भाग रे, भाग। ये डोकरा माटा हे, झचका के नहीं बचाए वा। बकबक कहा गड़न के, हाँ? देखथस, इहाँ का भड़क के गिस हे, चाहे उही रहा, चाहे मिही रहा, भड़क के गिस हे। गिस हे तहन, ये पार्वती कहाथे, हाय मोरा राजा, हाय मोरा जोड़ी। या, हमर दाई ददा कहना बेकार होगे। आय, हमर बाप जियत हे कहि दे, बेटा बहू अइसे कथे कि के होथे कोन कि कड़कड़ कड़कड़ कर, जा कइसे तान। ओहो, डोकरी मुड़ी ल गरिया दिस ते बन गे, नी ते डोकरा अइसे चौका लगात रहिस। केरल होइस। भारत जीतिस न वो। अउ क्रिकेट मैच खेलइया। ए जी, तुमन बिहनिया के कहाँ चल दे रहेव? कहाँ जाबे वो? वो संगवारी टूरा मन मिलिस तहन उकरे मन सन वहा दे डोंगरगढ़ चल दे रहेंव। डोंगरगढ़ चल दे रहेव? हाँ। देख तो दई, बिहनिया के नहाए नहीं, खाए नहीं कहिके, कब के तुंहर रस्ता देखत हंव। ओहो, भारी चिंता फिकर करथस वो। कइसे नहीं चेक करबे जी? ए पार्वती, का होगे? मोला बड़ जोर से भूख लगे हे, त ते खाना बना डरेस का वो? अई, मैं तो कब के खाना बना के तुंहर रस्ता देखत हंव। अइसे का? हाँ। त का सब्जी बनास त वो? का सब्जी बनातेंव जी? आज घर म कहीं सब्जी नहीं रहिस हे, कांदा खुला अउ बरी ताय। तोर तो साले रात दिन कांदा खुला बरी हे, तर भी रात दिन खात रह। अई, त घर म कहीं सब्जी नहीं हे त जी? चुप हे, दुनिया भर के गोठ करत हस। अरे नी बने, नी बने, कांदा खुला ल खाही टूरा सुखा जाही, बरी ल खाही पोंडा हो जाही। एक काम करो, 2 किलो बाला ले लो, कस के झोरो, हाड़ा बाँची कोठार डहर फेंक दू, उ डहर डोकरी चुचरही। हाँ, मैं तो चुचरइया चोना वो। अरे चुचरथस नहीं ते का? चुचरी बना हे हमर चुचरी। अब ये पार्वती। हाँ जी। कस वो, ते हमर का सियान मन ला खाए पानी देस वो? दई, आज तो काम बुता के नाव लेके सियान मन ला खाए भी दे भुला गेंव जी। ए, कइसे आदमी का? अरे सियान सामरथ आदमी ला अतिक जाले खाए पानी नहीं देहस, त मरही त बाँचही वो। एक काम कर, वो लोटा के पानी धर अउ चल जा, वो सियान मन ला खाए पानी दे। चल जा। हे भगवान, मोला सकेल ले दे प्रभु, अइसन तकलीफ ला नहीं जानतेंव मालिक, मोला ले जा प्रभु, ले जा। रह ले डोकरा, रह ले। 25 कुंटल धान हा बेचा हे, बैंक में पइसा आगे हे, वो ते निकाल डार, अउ लान के मोर धरा डार। मरबे ते मर जाना मोर ददा के, कहाँ जाबे हो? घर के चरित्र देख, मरबे ते मर जावा लगा हे, देखे। ससुर माँ। आयो। ए देवना, चलो खाए बर पानी हो। नी खांव मैं हा। काबर नी खाव? अनपचक धरे, अनपचक। अई त काला खा रहे हो दे? अउ काला खायो? 3 किलो प्रेम खजूर ला बीजा सुद्धा खाए, डोकरा अघा हे। हाँ, यहाँ दे 4 ह बजत हे, खा ले, मारबे के बचाबे हो। अइसन बात नो हो। तोर बेटा मन संग म खाबो कि दई त मैं पानी धर के आए। ओ बेटा, इतना लोटा पानी धर के निकले, ओतिक दिन तोर हाथ टूट गई, हाथ में कीरा परी, खा ले था, हम नहीं खाना। एक कन खा लेव ना हो। हाँ, तो मर हर जाओ, फेर नहीं खा, हाँ। हाँ। हई! आ। ये देहू ते देख, गरु का हमरे। का करबो दई? नहीं खाते सास मन कर जाथों। सास माँ। काय हो? काय, काय? चलो न माँ, हमर ससुर मन नहीं खान कथे, तुमन खा लेव, ये देव पानी। चलो माँ, ये दे खा लेव पानी। ये बेरा ले वो बेरा होथे। अभी तो हमला खाए बर देथा, ते मारबे के बचाबे हो। अइसन बात नो हे माँ। त कइसन बात हे? तोर बेटा मन संग म खाबो कि दई, त मैं पानी धर के आहूँ। देखे, आज बेटा आए हे, एक लोटा में पानी निकले हे। ओती दिन तोर आंगन जगह संग दे, तो हाथ में टूट गई साहब। अरे, के लिए खाल नहीं देत रहे हो? ते का खा ले, का खा देथा? ये बहू कब हमला तपना नहीं तपे, हैं? हम बोले अपन जमाना में सास के बहू, कैसे उमर पहाए? हमर जमाना में ढेकी बहना में कुकरा बस्ती ल धान कुटन, खेत में जाके झवा झवा माटी डारन, काम ला छोड़ के हम लइका पियाल घर में आन, हैं? अउ घर में आन, तब रांधन गढ़न, त हमर डोकरा ला खाय देन, ना डोकरा। ओ, ते काबर इकर सन बिजरी सही लगे रथस भौजी? नी खान कथे बाबू। त ये मन कहाँ भात बासी ल खाही? ये मन तो दू बोझा पेरा ल खा हे, कस के अघा हे, कोटना म लेके कोड़हा ल गदबदा अउ डोकरी डोकरा उहचे लेके धसा। हटा दे, हम गरु गाय रे। का करबो दई? नी खाते तोहर बेटा ल जाके बता देबो। कैसे आवत हे सियान मन वो? कहाँ हे जी? हमार गाँव माँ बाबूजी मन तो मोर बब्बा टिट्टिरे टिट्टिर करथे। वो तो जनम करम के टिट्टिर आदमी हे। एक काम कर, हाँ? ते खाना निकाल के रख, मैं बला के लात हूँ। हाँ जी। अरे सियान सामरथ आदमी का, नी खाही त मरही त बाँचही। अइसने बेरा कुबेरा हो गे, ठंडा ठंडा दिन हरे। ये देखो रे, कैसे हो गया तोर दादा? कैसे, कैसे, कैसे? जा बेटा, डॉक्टर भाई का गुला, कौन तो बोला? ले, ले, इधर वो, ओ फूला ले, फूला में सिरप ला रहे हो, तोर बोतल पिया रहे हो तो। अरे, ये चेतन, रे, अरे, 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 मोर बाप रे, जल्दी आ रे। जल्दी, जल्दी, अरे, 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 जल्दी, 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 अरे, अरे। दोबला, सांप नोहे, मोर बाप हे। मैं हा सांप के हे, त मैं लौड़ी धर के आत हँव, ते हा तोर बाप हे। ये चेतन, हाँ। हाथ नहीं छूना रे बेईमान। त टमड़न दुहूँ ततवा। जल्दी छू। हाँ, वो दाई, हाँ। यह बबा के हाथ नारी, सब यह खाल्हे डहे हाथे ओरमाथे। कैसे होथे रे? हेमराज भैया, एला तड़क फांस होथे। का मैं गरु गाय रे? दादा। हाँ। यह सब का चरित्र हे रे दादा? बताहूँ त समझे बेटा, लकड़ी घुना ल दुनिया देखथे, आदमी के शरीर के घुना ल कोई नहीं देखे बेटा। ए शरीर ला काबर घुना खाथे? यहाँ दे तोर जोड़ के बेटा मन ल देख ले, बहू के जोड़ के यहाँ बेटी मन ल देख ले, गोद में बच्चा ले हे, लुरु लुरु खेलाथे, उही चिंता फिकर लगे हे बेटा। काला बताओं, का कहों रे? ददा, महूँ देखथों ए गाँव के मोर भाई मन ला, देखथों ए गाँव के मोर बहिनी मन ला, अपन गोदी में धर के लइका ल खेलात रथे। मोरो आत्मा कलपथे ददा कि भगवान ये खुशी ल मोला दे देतिस कहिके। लेकिन मोर पुटहा करा में बाल बच्चा नहीं लिखाय त मैं तोला कहाँ लान के देंव ददा? तोरो कहना ठीक हे बेटा, पर घर में कोई समस्या आथे ओकर हल करे ल परथे बेटा। ए डोकरी। काय डोकरा? अरे खेत डहर गोठियान तेला टूरा ल बता ना। खेमराज, तोर ददा सही बात ला कहिथे बेटा। आज तो हमर बिहाव होय 12-15 साल ह कट गे बाबू। हमर घर में एको झन नाती नतरा नइ हे। सबके नाती नतरा देखथन खोर गली में खेलत रहिथे, हमर आत्मा ह रोवत रहिथे बेटा। हमर लाखों के संपत्ति के खवैया नइ हे। ओकरे बर तोर ददा संग में सोचेंव गा, त कोनो मेर जाके अउ एक आध झन बहू ले आते गा। दाई, ते कइसे गोठियाथस ओ? आज घर में बेटा हो, त घर में बहू हवे, अउ ते दूसर बहू गोठ ल करथस। मैं मानत हंव बेटा, घर में बहू हवे। आज ये पार्वती के कोख में अगर घर में बच्चा रहितिस, हमर घर में काबर बात बोली खड़ा होतिस गा? त दूसरा बहू लाबे, ओकर कोख ले बच्चा आही, हमर जिंदगी के तरनतार हो जाही, हमर घर में दिया के जलैया हो जाही। खेमराज, जा बेटा, जा गा, खोज के ले आ बेटा, जा। ले ठीक हे दाई, तुमन कहत हो, ते मैं जाके एक भाखा पार्वती ल पूछ लेथों। कोन ला? पार्वती ला। पूछे बर जात हे, कते अपन काल ला बाला ही हो। त ये कहाँ डरही मेढ़वा बछरू, एला चपल में डार के रखे, पूछे ल जात हे। जा रे, जा, पूछ ले, पूछ ले रे, पूछ ले, पूछ ले। कहाँ पार्वती? माँ बाबूजी मन आत हे जी। अही काबर नहीं अही? फेर ते जानथस पार्वती? काला? ए हमर घर सियान मन हा तोर सन काबर मीठ जबान नहीं बोले तेला? मैं तो नहीं जानों जी। पार्वती। हाँ। हर घर में सियान रथे, त ओकर जवान बेटा रथे, त सोचथे कि मैं बहू बिहा के ले आंव। जब बहू आथे, त सोचथे कि मोर घर में नानचन फूल खिल जातिस। लेकिन इही औलाद के खुशी ला हमन नहीं दे सकत हन पार्वती, तेकर सेती तोर बर नाराज रथे। ए जी, सियान मन के कहना कोई गलत बात नहीं। आज मोर कोख में बच्चा रहिते, ते सियान मन अइसन बात बोले ल काबर कर? हाँ पार्वती। पर मैं करों ते करों, का करूँ जी? आज कोनो लकड़ी के बनाए के रहितिस ते ओला बढ़ई के घर ले ओला बना के ला ले। पार्वती, अइसे तो नहीं हो सके ना पार्वती। आज कोनो माटी के बनाए के रहितिस ते ओला मैं कुम्हार के घर ले बना के। पार्वती, अइसे होतिस ते दुनिया में बेऔलाद नहीं रहतेन पार्वती। आज मोर कोख में बच्चा नहीं, मैं कहाँ ले नहीं बनूं। पार्वती, तोर मन ल उदास मत कर पार्वती। कथे ना, हर समस्या के कहीं ना कहीं समाधान रथे। हमरो पास समस्या हे, हमरो समस्या के कहीं ना कहीं हल होही। फेर मैं एक बात कहंव। एक बात का, तुमन 10 बात बोलो ना। ते नाराज तो नहीं होबे? ए जी, आज तक के तोर बात में कभू नाराज हों का? पार्वती। हाँ। ए हमर घर में रोज रोज के झगड़ा लड़ाई होते रथे पार्वती। हाँ जी। पार्वती, एकरे सेती मैं सोचत रहेंव पार्वती कि हमर घर में खुशी के बात हरे अउ दुखी के बात भी हरे। का बात हे? पार्वती। हाँ जी। हमर घर एक झन तोर बहिनी लातेन का? मोर सउत। हाँ पार्वती, तोर सउत। वाह भगवान, आज मोला का देखे बर मिलथे अउ मोला का सुने बर मिलथे। आज मोर कोख में बच्चा रहितिस त अइसन बात बोली सुने बर नहीं मिलतिस। आज ये सउत के नाम ला सुन के मोला फिकर होगे जोड़ी। आज ये मैं सउत ला कइसे रेंगाहूँ, अब ये सउत ला मैं कइसे रेंगाहूँ? मोला फिकर होगे जोड़ी। मोला फिकर होगे राजा। फिकर होगे जोड़ी, मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, मोला फिकर होगे धनी, मोला फिकर होगे राजा, मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, मैं कइसे चलाहूँ सउत, मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, मैं कइसे चलाहूँ सउत, मोला फिकर होगे। मत रो पार्वती, मत रो। मैं तोर आंसू के बोझा ल नहीं बोह सकों पार्वती। का होइस, का होइस ये मोर खोटा जबान ले सउत के बात निकल गे रानी? तोला बहुत ज्यादा दुख होगे पार्वती। अरे नहीं चाहिए मोला बाल बच्चा, नहीं चाहिए मोला दूसर बाई। मैं दुनिया के झगड़ा सह लूँ, मोर घर के झगड़ा सह लूँ, लेकिन नहीं चाहिए बाल बच्चा, बस। तुमन कइसे गोठियाथो? आज मोर बात ला सुन के तुमन नाराज हो गेव, तइसे लगथे। नहीं पार्वती, मैं नाराज नहीं हों। अरे नहीं चाहिए मोला बाल बच्चा, नहीं चाहिए मोला दूसर बाई, मैं सारी उम्र निर्बंसी रह जाहूँ, लेकिन नहीं चाहिए बाल बच्चा, बस। जी, जाओ ना, जाओ ना, तुमन कोई करा ले सउत खोज के ले आओ। आज सउत के कोख ले बच्चा आ जाही, मोर जिंदगी के तरम तर। अरे ये पार्वती, ते कइसे गोठियाथस वो? ते लड़की पगली त नहीं होस पार्वती। अरे दुनिया में अइसे कोई नारी नहीं हे पार्वती, जो अपन धन संपत्ति ल तो बांटे बर तैयार हो जाथे, लेकिन अपन पति अउ प्रेम ल कोई बांटना नहीं चाहे। अउ ते कथस सउत लान के मोला बांट ले कहिके। मैं तुमन ला बांटना चाहत हूँ। पार्वती, ते कइसे बात ल नहीं समझस वो? ते काबर अपन पैर में कुल्हाड़ी मारत हवे? अरे इही सउत के नाम लेके, अरे इही सउत के नाम लेके बड़े बड़े राजा महाराजा के स्टेट बर्बाद होगे। अउ ते कथस सउत लान के मोला बांट ले कहिके। जी, जाओ ना। आज ओ सउत ला रेंगाना मोर काम, ओ सउत ला चलाना मोर काम। जा ना, जा ना, मोर बहिनी ला ले जी। पार्वती, ते काबर इतना जिद करथस कथों भाई? ले ठीक हे भाई, जब ते इतना जिद करत हस, त एक बार सोचहूँ, नहीं त मैं जांव, न मैं दूसर बाई लांव। लेकिन पार्वती, हाँ जी। महूँ सोचत हंव पार्वती, कि ऊपर वाले नानचन खुशी ला तोर ओली में डाल देतिस। जय हो पहाड़ी वाले में मैया, जय हो माँ जगदम्बा। तोर दुआरी म आके मैं रोज के पूजा पाठ ला करत रथों माँ। आज ये नानचन खुशी ला मांगत हों, ते खुशी ला मोला दे दे मोर माता। माँ तोरी ममता जग मा है महान वो। माँ तोरी ममता जग मा है महान वो। कइसे करंव मैं मैया तोर बखानों, कइसे करंव मैं माता तोर बखानों। माँ तोर ममता जग मा हे बहानो, माँ तोर ममता जग मा हे बहानो। कइसे करंव मैं माता तोर बखानों, कइसे करंव मैं माता। जय हो पहाड़ी वाले मैया, जय हो माँ जगत जननी, तोर दुआरी मा के नानचन खुशी ला मांगत हंव माँ, ये खुशी ला ते मोला दे दे। यदि ये खुशी नइ देबे, तोर दुआरी मोर सर पटक के जान दे देहूं। पार्वती, का हो? देख भाई, ते इतना जिद करत हस, तब मैं जाए बर तैयार होत हों। फेर पार्वती, हाँ जी। तहूं तोर ख्याल ल रखबे पार्वती। ए जी, आपो मन अपन ख्याल ल रखो। हाँ। जाओ जी, जाए बर मैं बिदा देत हों, पाँव परत हों जी। जात हो ना? हाँ पार्वती, मैं जात हों। कइसे करंव मैं मैया तोर बखानों, कइसे करंव मैं माता तोर बखानों, कइसे करंव मैं मैया तोर। का किस बे, का किस बेटा बहू रे? का किस बेटा, बता गा। ददा। हाँ। ओ कहीं भी कह सकथे गा, सियान मन के मर्जी हे, त जा ला ले, ओ कहत रहिस। ले ला की, देख बेटा, खर्चा ल मत डरा, धर पैसा रे, गाड़ी छूट जाए, जल्दी जा, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे रहा तो रे, कम से कम लइका ला एक कनी नहावन दे, खावन दे, तब जाही। अरे खवाई पियई ल मत देख रे, बासा म खाबे, बासा वाले के लासा निकल जाए, ततिक खाबे, जा, जा। हाँ, अइसन ददा होना नगदी में, उधारी बाड़ी कोई काम नहीं हे। बहू लाय के अभी छुट्टी मिलिस हे, त हंचा बेटा ज, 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 की भेजत हे। अउ के रुपया धरा हे गा? 10 रुपया ला। आजकल मड़ई के मिठाई ह घलो 10 रुपया म नइ आय। ते 10 रुपया ल धर के जाहूं मैं ह? न पैसा ल धर के जांव, न मैं दूसर बाई लांव, न पैसा के मैं कहीं खांव। काबर पैसा ल वापस कर? तैं 10 रुपया धर के गांव जाही वा? शरम नइ लागे। एक ट्रैक्टर धान बेचे, वो पैसा कहाँ है? मोला तो अभी सेठ ह दे नहीं हे। दे नहीं हे? तो? ए तो जावा जाओ सेठ ला 5000 पैसा मांग लेबे बेटा, गांव चल देबे, हाँ? तो अरे, दिही तो बने हो। 5000 का बेटा, सफा पैसा डाले अउ छांट के बहू लाबे, गांव देखने हो जाते सन। एकदम जोरदार, टिप टॉप, टिकी टिकी, बम बम। ये डोकरा ला शरम ही नहीं लगे वो, कते दुनिया में चिकनी, बूम बाम, बम, बम। अरे खोजही तेला नइ मिलही। एकर बात ला ते मत सुन बेटा, ऐसे बहू लाबे, जो एकदम संस्कारी बहू होना चाहिए। हमर घर में बढ़िया सुंदर फब जाए, अउ हमर घर में चल जाए तइसन बेटा। ले जात हों, पाँव परत हों। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हों। खुशी रह बेटा, खुशी रह। मया छोड़ जाबे पछताबे। मया छोड़ जाबे पछताबे। ओ, मया छोड़ जाबे पछताबे। मया छोड़ जाबे पछताबे। पछताबे रे तैं कना बाजू। मया छोड़ जाबे पछताबे। पछताबे रे तैं कना बाजू। मया छोड़ जाबे। मारहूं तोर मुड़ी फुट। कोन? हेमराज भैया? चेतन? ओए? बांच गे नहीं त अभी परी जा रहतिस। ते मोर में झपा हस का? तिही झपा हस रे दोगला। गलती मोर हे। तो? चल हम माफी मांगबो। पाँव परत हों भैया। खुशी रह जी, खुशी रह। चुमा दे। त कस रे, आहा गोड़ ला परे ते परे, नाक ला घलो कमर देस यार। तो सबो ते एक बार जुड़े हे। अरे ये चेतन, वाह। का बात हे रे, आज एकदम खुशी खुशी लागत हस। अरे भैया, हमर गांव में मड़ई होइस हे। हाँ। है नी? अउ दू ठन गांव में नाचा होत हे। हाँ। नचइया मन नाचत हे। गहिरा मन सन में पीक में खुद नाचत हों। ए पिए ते पिए, बेचारा यादव मन ला बदनाम करथस यार। बिना पिए नहीं रहे ना। ए, हैं? ए चेतन, का? चल ना भाई, गांव जाबो यार। गांव? हाँ। हमला नहीं उसरत हे। काबर जी? अभी हमर बरत चलत हे। त तोर का बरत चलत हे तारे? मोर अभी कमरसर चलत हे। हाँ, तेरे ना जात। दुनिया के माई लोगिन मन हा, वो सावन भादो में कमरछठ उपास रथे रे भाई। त माई लोगिन मन हा काबर रथे? काबर रही? बाल बच्चा बर रथे। हाँ, अउ मैं हा काबर हों? काबर? बाई बा। बाई बा? बाई बा। अरे, ए चेतन, हैं? वही बाई के नाम लेके मैं तोला चल कहत हों। मोर बा? रे! तोर बा नहीं यार, मोर बा। तोर बा? त? भैया, गोड़ में घाव हे, तरवा म दवाई लगाबे, त वो कोई काट करही? कइसे रे? अउ तोर घर में सुंदर पार्वती भौजी हे। हाँ। अब ओकर रहते ते अउ भौजी लाबे, ते मंगिया टोला वाले मन तोला हाँसही के थूकही? देख चेतन, ते तो हमर घर के बात ला जानत हस ना। हाँ। हमर घर में का चीज के कमी हे? सब भरे हे। अन हे, धन हे, गाड़ी मोटर सब चीज हे। सब चीज हे। फिर भी तो यार। का? एक ठन लइका बिना जुच्छा हों ना। महूँ तो एको ठन नी धरे हों ना। हाँ, नी ते खिसा निकाल के धरा देतेस। दे रहतेंव। देख चेतन, हाँ? अब ते मरार के जात। हाँ। ए गाँव, वो गाँव, साग सब्जी घुमात रहथस। पूरा मोर इलाका हे। हे नी भाई? हाँ। त ते हा कोई करा टूरी के पता जानत हवे, बता ना यार। टूरी? चने बूचा टोला में? ये बूचा टोला में? अरे, उहाँ टूरी ल देखबे ना। हाँ। तोर लार टपक जाही। त तोर लार ह नी टपके? मोरो टपके, उता धुरई से पोंसो। फिर वो कइसे हे? वो कबे त रांड़ी हे। रे! वो नी बने यार, दूसरा बता। चल, ये ही दे, ये दे, ये दे, ये घेरू घाट। घेरू घाट में? टूरी हे मोट डांट। अरे। गौकी जइसने गाँव के नाव, तइसने टूरी। टूरी। फुंडा फुंडा गाल। फुंडा फुंडा गाल। हिरनी जइसे चाल। चाल। लुगरा पहिरथे सुआ पाखी। पाखी। दिखे नहीं ओकर आँखी। रे! तो आँखी नी दिखे त मैं कइसे करहूँ यार? तोला आँखी कान से का करना हे यार? तोला लोगे लइका के जरूरत हे का? नहीं भाई, वो नी बने यार, दूसरा देखे हो भाई, बता। दू ठन रही ते तू रख गे। अइसे? त देख, हाँ? काली ते हा छुरिया के बस स्टैंड में 8 बजे मिल। वो छुरिया? हो। वो तो एकदम हे दूरिहा। त कहीं नी होय ना रे, आबे उंहचे। छुरिया में? 8 बजे। देख, बस भरोसे स्टैंड, ले। बस स्टैंड धोखा नहीं होना चाहिए। आबे रे। भरोसी ले। छुरिया में। आबे बस स्टैंड में रे दोबला। भट्ठी डहर रबो। रे, मारू थपड़ा में। त कतिक दूर हवे? रंग रसिया, अरे मोर जवारा। ये। अरे भैया। ओए। गाड़ी कतका समय आथे अउ कतका समय जाथे गा? गाड़ी के टाइम तो बड़ा कार हे भाई। अई, कइसे गा? सुते के बाद आथे। अई? उठे के पहिली जाथे। ये का? कते म चढ़बे? भैया, ये तोर गाड़ी के बड़ा हर का समय गा? Government permit. ए तन के दुख ला तोर काला बताऊं भैया? ले मत बता। नहीं भैया, आज ये तन के दुख ला तोर मेर बताहूं, त ये मन के पीरा मोर हल्का हो जाय। ये हल्का कर डार। अई सुनत हस भैया? अई जोड़ी बने रहितिस ते में रहि जातेंव गा। मोर बा? रे, तो कहीं लगथे, मैं तो ये बात कहत हूँ। मोला कहत हे, कहत हूँ। अउ सारी दुनिया के दुख ला। अरे, अरे, अरे। मैं सहि जातेंव। हाँ। अई घर के धनी मोला भावे नाही गा। वो धीराजी हे का? कहाँ आथे जाथे भैया? ये बतावे ना। अये भैया, मोर छूट गे परान। मैं बेटी अटल कुंवारी, मैं ये मैं। अरे छूट गे परान, जीवा हो गे हलका। मैं बेटी अटल कुंवारी, मैं ये मैं। ई मंगिया टोला में मैं ससुरार आ रहे हूँ गा। इहिंचे वा? ई गांव में ससुरार आ रहे हूँ भैया, मोर आदमी के बारे में का पूछने का? कैसे? दारू पी के आथे, अउ पिए के बाद घर में आके मोला भका भक, भका भक, भका भक मरई मारथे। हाँ। त कतिक दिन ओकर अंगना में दुख तकलीफ झेलते हूँ। भाई गे, ते मत झेल। नहीं झेलो कहिके भगा के अपन मइके जावत हूँ। ते भगा के जाथस, तोला देखे उड़ा उड़ा आथंव। आई, ते मोला देख के उड़ात उड़ात आथस। हौ। त देख भैया, मैं एरिया में नवा नवा हूँ। हाँ। गाड़ी कतका समय आथे, कतका समय जाथे, तेकर गाड़ी खबर नहीं जानूं गा। जैसे ये गाड़ी स्टेशन में गाड़ी हे ना, त मोर गाड़ी खबर बता, अब झन भुलाबे भैया। वैसन में बिल्कुल नेवरनीन हस का वा? आरुग नेवरनीन हों गा। चला सड़क में आ। सड़क में? चला। चल भाई, चला, चला। गाड़ी खबर। ये रोगहा कैसे करथे वो? चल सड़क में कहिके आगू में तान के खड़े हो गे। वाह, तोर आदत ठीक नहीं है। तोर आदत ला संभाल। त मैं तोला सड़क में काबर बलात हूँ? काबर? ते सड़क में खड़े रहते। हाँ। ये डहर ले मोटर आतिस। आतिस। अउ मोटर में चढ़ के चल देते। हाँ। ये तोर खटारा संदूक ला मैं बउरहूँ। हाँ, तो लेट गई तो, तब वो नहीं बताते। भाग टूरी बर चुरियाई भाग हो कहिके आगू में तान के खड़े हो गे। वही बताए बर त मैं लहुटत हूँ। हट, अब हम तोर संग में नहीं जान। ओह, तोर भविष्य ल बिगाड़त हस। वाह, का मोर भविष्य ल बिगाड़त हूँ दोबला? त? मोर वर्तमान के ठिकाना, का मोर भविष्य के सुरता करहूँ? त? ए, सुन ना। का? मैं ई कर बैठे रहूँ। हाँ। गाड़ी आई ना, त गाड़ी खबर ल बताबे। त ते इहीच कर रबे। त? अउ मैं सड़क ले से इशारा करहूँ नी, हाँ? ताने सट ले आबे। रे, तोर कैसन इशारा आथे दो? बस आथे कहिके। रे, बस आथे नहीं रे, बस आगे कबे तो वैसने तो महूँ कहत हों। तो मैं ही कबे ये कर रबे। ले बंजारी छुरिया चिचोला जाने वाला। बाप रे। कस रे रोगहा दोबला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकल जाए, तोर नाश होती, तोला मरना आती ते। तो अक्का दिखे नहीं दोबला, तो अक्का दिखे नहीं दिखे दोबला, तू पट पट के तरके तोर नाश कर, तोर खटिया काटों, देख मार दे मार दोबला। चुप। चुप कर दोबला के तरके, पेटी ला के ला दे मार मेरा फुटा। पेटी? बोल पेटी तो दिखे नहीं दिखे, हाथ मार तोर नाश कर, तोर खटिया काटों। ये तोर पेटी है? बोल पेटी तो ये तोर पेटी है? ए, का मोर पेटी मारता रे? तान की दूध गिंजा दे। सेंटर में बड़ाबे। त ये बीच सेंटर का तोर बाप के? बाजू से नहीं जा सकते। त दूरी लगा के नहीं जा सकते। त नहीं जा सकते। ए, तो खांगे का है? हाँ, खांगे है। का खांगे रे? हमार बाई खांगे है। ते एक नंबर के होबे रे, होबे रे, होबे। होबा रे, होबा, होबा। का होबे रे? बाबू। ऐसे मुरकेट के गड़िया भुइयां मर जाबे। कौन बोला? हाँ। आषाढ़ के पानी पर ही तू धेन, तू धेन के निकलूंगा। तोर बा आय लगही का? अब तोर विचार भाई। तोर विचार वाले मोर आदमी नहीं है का? मैं तोला जानत हों का? जानत पागल टोकरा कतर के। दुनिया में का तुझे का गाड़ी खबर बताइया? जा, जा पूछ ले। हाँ, पूछ लेबो। हमला वो पान ठेले वाले, वो दुकान वाला, कतरो गाड़ी खबर बताई बाबू। तोला त? देख के वो नेताम का कुकुर तरिया डबा गाजी में तोर तीर में नहीं रहा है। काला, अरे हम गली में निकल जाओ बाबू, हमला कई एक से एक लाइन देने वाला है। हाँ, ये तुहर गांव ना का, ये तो लाइने देला है। भाई, सही में कैसे तुहर गांव में कोठन गाड़ी मोटर नहीं दिखे भाई? और त कहाँ के गाड़ी दिखी? ये मत अभी हड़ताल में बैठे ना वो। अब एक झन बेलबेलहा मिलिस या, वहू ला बड़ खिसिया पर हूँ। अइसन में काम नहीं बने ना। एक घड़ी मया लगा गोठिया हुआ, ओ जाई अपन घर, हम जाओ अपन घर। एक एक घड़ी भूलियार के पूछो ना, कहाँ है ते मस्त ना? एक झन ऊपर में ऐना लगे हो को। नी लगे हे। मैं हा दिल तोला मा दे हो। दूरे रोगहा, दिल दूँ कथे या नाक नास लगाथे, दिल दी मोर कन्हार माटी है वो। मैं हा दिल तोला मा दे हो, तहूँ दिल मोला दे दे। आ, ये का ये? कोन हे बा? हाँ। कोन हे रे? ये कैसे वो? कोन हे साले हा? हाँ। अरे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे। अई? पूरा शूट करके रख दिस। आ, ये का ये? हाँ। तेहा माई लोगन के आवाज ला नहीं चिन्हस कर? अरे, टुर्री जात हस वो, टुर्री। ये का तो टुर्री जात रे। टुर्री जात, टुर्री। ए, सुन ना। काय? एती आ ना। हट, ते गारी देथस। आ ना, तोल गारी देव। तेहा भजिया खाबे का? ए नड्डा खवाबे का? आहा, बड़े खवाबे ए, लब्बा वाले। हम नहीं माई। लब्बा वाले। जल्दी आ रे। ये कइसे बेईमान हे गा? पेटी म ले मोर गुदु गुदु कहि कोचकथे। नी कोचके हों। हट, अपन ह कोचकथे। अतिक पन नी कोचके हों। हट भाई, अपन ह कोचकथे। हमला अस्सा नी लगे। अउ ते हा ए दे अइसने करथस नी, मोला एकदम अस्सा लागथे। मत गुदा। नी गुदगुदावं। ए, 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 पागल। कोन हा पागल हे? ते हा पागल। त मैं तोला पागल से दिखथों? पूरा पागल। अरे पागल कौन है? कौन है? इसके बारे में तो थोड़ा पता लगाओ। कौन पागल है? अरे पागल वही है। हाँ? जो पा करके गल गया। पागल वही है जो पा करके गल गया। फिलहाल तो तीं पागल। ओ, मोले बड़े बड़े पागल। तोले बड़े कोई नहीं है रे पागल। ओ, राम ला पाके। हाँ? अइसे, अइसे पूछी वाले। रे, मोर डा पूछी का त बचा, तेर बचाओ ना तोर पीछू रहा। हनुमान पागल होगे। अई। अउ उही राम ला देख के, हाँ? एक झन डोकरी पागल होगे। शरम नहीं लागे, कथे डोकरी पागल होगे। डोकरी पागल होगे। हाँ, मैं जान रहे वो सबरी दाई। सबरी। हाँ, हाँ। अब मेरा हिम्मत को देखो। अरे, कैसे रे? मैं तोला पाके खुदे पागल हो गया। बस, अरे बदमाश है, बेईमान है रे। कमलौल हो गया वो। पुम, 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 पुम। आई का? चिमनी बुझा गे टमड़ौ। दोबरा नहीं तो। हाँ। आहा, करत हे। ई का बिजली खंभा जाके कोटाथस, करंट तो मार दिन बेईमान। ए हाँ, बिजली खंभा हे। बिजली खंभा हे, करंट मारही ना, तोर चूंदी मन ठार ठार हो जाही। मैं वहाँ तोला की नहीं, मार खप खपा के पोटारत हे। आई, कस गा? वाह। ते मोर सन में अब्बड़ जान के आय हस, 10 गोठियाथस। हाँ। अउ ते हा कोन गाँव हस? तिलई रवार। ये तई, ओ राजनांदगांव, टप्पा करके तिलई रवार। तिलई रवार। आई, बैठ तो भैया, बैठ तो, बैठ तो। बैठल क्या बहिनी, मोरे ऊपर चढ़े बढ़त हे। हट, तोर आदत ठीक नहीं हे। तोरे आदत ठीक नहीं हे। अपन मोर अइसे साटा मार देथे हो। अही, त उही तिलई रवार कर नहीं गा? हाँ। त ऊंचे मोर सगा रथे गा, मोर सगा। ए, कोन हे वो तोर सगा? मोर सगा घला नहीं देखे। कोन हे तोर सगा कथों? ये रोगहा कैसे बैठे बहिनी देखो तो। रे, बड़े भाई, ते कहीं काकतास कार दोबड़ा। हाँस तो। हाँस तो वाले। आई, त ऊंचे मोर मौसी रथे गा, मोर मौसी। मौसी? त ऊंचे मोर मौसी। कित, कित, कित? ये कैसे अपन नाक टका के कत, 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 उही कथे हो? मोर हा सीन देथे का वो? तोर हा सीन देथे। लंबा हे। त कटवा दे। बिहने लोहार दुकान लेगबो। आई, स्कूल कर घर ही गा। हाँ। रामबती रे, रामबती रे, मोर मौसी हे गा। रामबती तोर मौसी हे? त? हत रे, बैरी। का रे यार, कहाँ घटकात हस? ओला त मैं कुरा ससुर कथों। बता बहिनी, मोर मौसी ल कुरा ससुर कथों कथे, एकर में अक्कल हे कि नहीं हे वो? त टूरी मन ला मौसी कथे, टूरा मन ला वो? हत रे लेड़गा, टूरी मन मौसी हे दाई, टूरा जात मन मौसा हे। अरे। देख तोर मौसा कैसे कैमरा धर के एक रथे, वो हाथ दे ओला तो भौजी कथों। आई, भौजी कथों। आई, त तेरे को आता नहीं। बता, बता। बता, बता। वो मेहतर मरार के टूरा। चेतन। ये दे, ये दे, ये दे। ओ मेहतर मरार के टूरा चेतन अस गा। तोर दादा घोड़हा बंगाला बेचे ते। अरे। तोर नास हो जातिस ते। अब पकड़ में आ रे बड़े मुरई वाले। हमरे मरार मन के बंगाला ल खा खा जियत हो, नहीं त अभी 15 दिन के पहिली मर जाते हो। आई, त ते ओकरे टूरा चेतन अस गा। त? हत रे बेईमान। काला यहाँ डहल देखत देखत मोर सबो डहल देख देव। अही, काला देखूं चेतन? हाँ? वो दाई देख रहे हो, बढ़िया ढुड्ढू से मोटा रे। अभी दिनों दिन कैसे आरू तूतवा होत हे। का पाय के निचट कोचरत हों वो? ते खाए पिए में कमी करत हो बे? खाथों। काला रे? मन में बना लेथों, खा लेथों वो। वाह, मन में बना ले तो का? बने बने नहीं खाते। त का बने बने ल खाबे? देख, तोर मोटा नहीं ना? हाँ। त हरा हरा साग सब सब्जी खाए कर, फल फूल खाए कर, माछ मच्छी खाए कर। हाँ। ज्यादा होई ते बधिया। सूरा खाना रे टूरा, यहाँ तैसे मोटा जाबे। ताती, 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 ताती। अतिक सब बोल खाहूं। त मोटा जाबे। तान तो डौका पचोही। ये कइसे बेईमान हो? ये एकरे भला बता दो, मोर डउका ल बताथे। एक तो मोर लिवर बिल्कुल कमजोर हे, दूसरा दवाई नइ बतास। त सुन ना चेतन। हाँ? अरे, ओ टीवी में ओ दाढ़ी वाला योगा ए, राम रहीम बाबा ल कथस कथा। रे! हाँ? हाँ, रामदेव बाबा। अच्छा, गलफिल, गलफिल वाले। हाँ, पेट ला गलफिल, गलफिल करथे ते। हाँ। हाँ, त सुन ना चेतन, हाँ? रामदेव बाबा भैया ना, एक से एक गोई दवा के नाम ला बताथे योगा करत करत। का, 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 का? तब वो कथे, देवी और सज्जनों, मोटापा के लिए गौमूत्र ठीक होता है, तो तुम गौमूत्र को पियो रे। हमर तो गाय ला कटनी वाले मन ले गे रे। हाँ भाई। काला पीबे? ये बधिया मुतल में बनही। ओमे अर्रू खर्रू मन घला भागतिन कथों। अरे पर्रू, तोर में किरनी होही, वो भगा दे। कथों, अब मोला पुट रे, ते कोन हस? वो, ते का चिन्ह? चिन्हाबे त तो। ये कइसे भैया मौका देके कोचकी देथे गा? गौ, ते कोन हस को? मोला चिन्हत हस? हाँ? हाँ, तो लड़का, आई मैं तो रुक्मणी के टूरी राधा हूँ गा, राधा। रुक्मणी के टूरी राधा? तेरी? हाथ रे बैरी। काई? तोला गजब दिन में देखे वो। आई, आई, कब के? तोर दाई फुल पैंट पहिने तब के। कते दिन मोर दाई फुल पैंट ला पहिन के अइसे गली में गिस होही? ओ, पहिने रहा ना, एक दिन आहा डहक चैन ह नी लगे रहते ह। लड़का नहीं तो नाचू रहा था कस नहीं गोठिया, अब तो जवान हो गे, सक्कल लगा गोठिया रे। भारी अक्कल वाला हो गे। तो? अब कइसे वो? हाँ? तोर सन नान नान रहन ता, न रे। ओ गोड़ा तारी सुगाना पुना खेलन नी हो। तो अभी सुनता है। हाँ, कइसे भुला जबो? अउ रेती घर बर आ रहन नवा, ता? टोकान टोकान में डुबुल नवा। अरे। तो हमें दे दना दन फोक फोक नवो। तेरे कहाँ फोक फोक वाले? त सुन चेतन, हैं? ये दे गांव गांव में मड़ई मेला होथे। हाँ। त गाड़ी मोटर अब्बड़ भीड़। अरे सीट नी मिले। आदमी सीट ले करथे। हाँ। त एक काम करबे चेतन, हाँ। जइसे ये गाड़ी स्टेशन में गाड़ी ही ना, हाँ। त तोर गमछा ला फेंक के अगवार में मोर सीट रोक देते गा। अरे जब ते मोर सन अधिक मन प्रेम से बोलत हस, गोठियात हस, अउ सीट रोके बा गमछा कथस। हाँ चेतन, तोर गमछा ला फेंक के अगवार मोर बा सीट रोक देते। अरे हमर कर गमछा नहीं है, आई? हमर बने चड्डी निकाल के फेंक देबो। ये आदमी के मुंह में ब्रेक हे कि नहीं हे गा? अरे मैं का ब्रेक के बात हे? संदूक ला धर के ते कहाँ जात हस? मैं तो अपन मइके जात हूँ, गधा। त महूँ तो गाँव जात हूँ। कहाँ जात हस? त हमर तो मसान ला, ए, मसान वाले, सामान कथर गधा। सम्मान वो, ये दे, एकर रखे हूँ। हाँ, तेरे लड़का, त तहूँ गाँव जात हस? हाँ। मैं अपन मइके जात हूँ। हाँ। सेखिया नहीं तो, हाँ? एक ठन सीट ला रोकवाती, त दोनों कोई मस्त हंसत गोठियात कहीं। तो त ए बनियाई मन में, अउ तोला जात फली बात होते मस्त कहीं खात ए दू दू ठन। ए, ए, तेरे कहीं की नहीं तो। बड़ा बाहे। तब तो मैं हमर घर के खिसियात हूँ, बार बार बोले हूँ, मोर लगातार नाचे हो महीना डेढ़ महीना के। मोर चड्डी बनियाई ल जोर दे के हूँ, तब बनियाई ला तो मोर बने जोरे हे, अउ चड्डी ला अपन बिगर रबड़ के मोर में जोर दे। मैं ऐसे देहूँ ते गिंगा देबे, ते कैसे करता रे दोबला? ओ हा मोर ला पहिने हे। का बताओ ते चला। अल्टी पल्टी कर लेथन वो। नाच ला कहते, शरम वरम तो लाए नहीं दोबला। गौकी। वाह, गधा नहीं तो खेसर्रा। का? त सुने चेतन, का? मोर एक ठन अउ काम करबे। का? मोर आगू, मोर पाछू, सबके काम ला तिही करबे। हाँ। काबर? मैं तोला अपन आदमी समझ के ये बात जिन खोजा तिन पाइया। पाइया। जब ते मोला अपन आदमी समझत हस, हाँ। हम तोला अपन मनसे समझबो। रे, ते कैसे रनवा रेंगात हस? तोर आघू पाछू के फुल बेइज्जती करहूँ। काबर? धर सगा सगा चला। सगा। हिच कर रबे। हिच कर, हिच कर। कैसे करते, कैसे? नोनी बाबू कुछ नहीं हो, बैठाने भी बाबा। ले देख ना, वो टुरा ला खोजत खोजत मैं इसने हलाकान हो गया हूँ, भगवान कसम, फिर हाँ। मिलबेच नहीं। हाँ, भारी होशियार हस जी, हाँ। अरे होशियार हन तब तो दुनिया में जियत हन। इही ला कहे रहते भाई, मोर न्यूज़ रही जी की के, मैं दूसरा संगवारी खोजे रहते। अरे भाई। मोला न्यूज़ सरती त तोर नाव लेके 3 घंटा इंतजार नहीं करते हो। मैं तोला का कहे हूँ? का? काली तेहा छुरिया के बस स्टैंड में 8 बजे मिलबे कहे हूँ। हाँ, मोटर स्टैंड में मिलबे मैं कहे हूँ। अरे तो मैं तो बस स्टैंड में कहे हूँ ना। मोटर स्टैंड में रहे हो ना। ए, कैसे आदमी का? त कस रे, बस स्टैंड अउ मोटर स्टैंड एके तो होइस का रे? तोला केते गधा मास्टर पढ़ा हे? एला कोन मैडम पढ़ा होही का तो? जेमे सवारी चढ़थे, ओला बस स्टेशन कथे कज्जी, अउ जेमे लकड़ी जोराथे, तो मोटर स्टैंड कथे। वाह रे, वाह रे, भैंसा बुद्धि के। ये बइला बुद्धि के। विही ला कहे रहिते, भाई मोर नइ उसरय जी कहिके, मैं अभी ये गाँव वो गाँव खोज के बाई धर के घर चल दे रहितेंव भाई। काबर? बाई मन तो ना माड़े हे पाई पाई। अरे, त जाना। अरे ये चेतन, हाँ? इही ल खोज के रखे हस यार। त जी। अरे खोजे बने करे रे भाई, बने कच्ची पक्की बात ला कर रहिते, बात ला करे का रहिते रे भाई, मैं आए रहितेंव, एकर हाथ ला धर के अपन सुटुर सुटुर अपन घर गे रहितेंव। अरे होशियार, कच्ची पक्की बात ला मैं करों, ते आते एकर हाथ ला धरते, तुमन जाते सुट ले, त तुमन ला मैं देखत रहितेंव मुट ले। अरे ये चेतन, त गोठियाहूं त भड़क जाही का रे? भड़के, हम अभी बड़ जान ले गिधिया हन। रे! गिधिया हन कथे नान जात हे। अब वो, ये बाई। अब गाड़ी आ चाहिए, हाँ। ए तूफान, तोर बजा के लुखान, चिट्ठी भांजनी मत परो, काम बनने वाला हे। ये भैया गाड़ी वाले, अभी ते कर हे, हे, हे मत कर यार फोकट। अब वो, ये डिपरा म बैठइया बाई। त वइसने म सुनही। त एला कइसे कबे यार? ये डोकरी दाई। हाँ, वइसने कहूँ त सुनही त का। वइसन मत कह। जय हो, जय हो, बगरन पाट, ठाकुर देवता, अइसे कह। अब वो, ये बाई। कोंदी होही का? नइ हे कोंदी, एकर कान ह नइ हे पोंडी। अब बिगर बादर के पानी यही देखना। कस रे रोगहा दोबला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकले, तोर नास होती, तोला मरना आतिस। तोर आँखी का दिखे नहीं दोबला? तोर आँखी का दिखे नहीं दिखे सेखिया? ये काबर बखानथे चिमनी मुंह के वो? त तोर नास ला करत हे। अतिक बार मैं के पेटी में बैठे तोर आँखी का नहीं दिखे, गोड़ हाथ टूट गए। हाँ, पेटी घलोक माड़े रिहिस का गा, मैं ऊपर ऊपर डहन देखत अइसे रे। हाँ, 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 एक खंभा एकदम हे लंबा। पेटी ला के हकरस ले लात में मारथे। तोर नाक में फूटू फूटतिस रे। हे, बात करे त मैं नहीं, मोर नाक में फूटू फूटी का? एक साग के देवता। उल्टा झापड़ मारू त होश में आबे रे। हाँ, मोर नाक भोड़ू रे, ये फूटू फूटी तेला खन खन के खाहूं। त तोर नास ल करत हे, अतिक बार मर के पेटी में बैठा, तोर आँखी काट के गोड़ हाथ टूट गए। त ते दुरिहा लगा के नहीं बैठ सकते? त ते बाजू लगा के नहीं जा सकते? त ले रे इसका जगह ला। त ते ले रे इसका जगह ला। बात करे तमीज नहीं हे, भारी नाक में फूट फूट आत हे। अउ गजब बेर के देखत हों तोर चरित्र ला। ये बाई, ये बाई, ये, मैं तोरे बाई हूँ, हैं? हैं? मैं तो तोरे बाई हूँ। भगवान कसम, मार मार खंडीर भैंसी बरोबर कुदाथे कहूँ। तू तो वहाँ पोकरा लेदरा भैंसा रे। ज्यादा तो ये अंधरा, ये। ये, आगरी मत देखा, 3 दिन में सर जबे। न रे। हाँ। वो बखानही का जी का तो, नी बखाने कथे। अभी मरत ले बखानत हे, तब बैठ के देखत हे। ये तोर बाई हे। चल, ये तोर बाई हे। चल, ये तोर अरे हाँ, ये तोर बाई हे। बता से क्या? एक अगर बाई ते। चल बता। हाँ, चल बता। ले बता। चल बता। हम बताबो, ये पूरा ग्राम पंचायत के बाई। हाँ, मैं पूरा ग्राम पंचायत भर के बाई हरों। ग्राम सभा में प्रस्ताव वाला बाई। ए सबो मंगिया टोला के मोला कबे, बिहने फजर गरीबी रेखा कार्ड धर के ही, अउ मोर सोसाइटी छोड़ा के अपन अपन घर लेगथे जाही। 2 रुपया किलो चाउर, फोकट में नून। मोला सरपंच नवा कार्ड बनही, जमा कर दे रे कि तहन जमा कर परे वो। भाई के मोला त अंधियारे में रहे लगही काते। तोला नी मिले गहूं शक्कर, ईंट ह खात रह चक्कर। अब वही दल देख ले आ। इकर घर में दाई बहनी नी होही, मार दिखत आवे मंगिया टोला के सरकारी गोल्लर बराबर। हाँ, मैं मंगिया टोला के सरकारी गोल्लर बरोबर दिखत हों। अई जिली कागज खाते ते बारी बसे से। कोन के? कोन के? ये बाई, ये बाई। ये बाई, ये बाई। बहुत होगे ना? नहीं, कैसे कर लेबे? चाह तो मैं बहुत कुछ कर सकता हूँ। कोन मोला? हाँ। रहन दे। चल, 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 हवान दे। ते अभी मोर पावर ला देखे नहीं हस। कटआउट ला निकाल के तरिया फेंकू त अभी चुमुक ले बुता जाबे। अभी मैं बासी खा के नहीं आहों। नहीं ते कैसे कर लेबे? धर के कचारहूं ते चार कुटका होबे। इतना दम है तोर पास? मोर में दम है। है दम? है दम है। एक रहा। हाँ, चल। ओ देख हाँ, रहा। चल। ओ तरिया को पर चल भला। दई वो। हाय, घुरघुरासी लग गे रे बैरी। तरिया के वो पार चल के बता तो कथे बहिनी हो। अउ काबर कथे तेला तुमन जानथो या? हाँ, तरिया खाल्हे म होही डबरा, अउ डबरा म होही मछरी, त तोर सन दुनों झन अइसे छितेन का कहा। मोला मछरी छितइया बनाय हे मछरी। हाँ, अब मैं जान डरेंव बहिनी, ये लड़का का सोचत हे तेला। ये लड़का का सोचत हे? ये लड़की अकेली जेवर गहना पइसा कौड़ी धर के रस्ता निंगइया हे। ये चीट चघा के चल दुहूँ अउ मोर संदूक के पइसा कौड़ी निकाल के भगा जाहूँ कहत होही। एहा कोन हरे? चोट्टा। अउ मुंडा होगे का ते वो? गुंडा नहीं बहिनी, रोगहा लइका चोट्टा। वो! तेहा जिंदगी माई लोगन नहीं देखेस ना? हाँ, हाँ। आज आँखी दोख देख परेस ना? हाँ। अब गिजले हाथ से बेसरम। भगवान कसम, ये टूरी भड़कथे नहीं, त ये देसी बंगाला बरोबर लाले लाल दिखथे यार। मर जा रे, तोर पीठ में कथरी कांचों ते। अरे खैर कोई बात नहीं यार, अरे कुंवारी नहीं मिलिस ते का होगे, बन बस जाए, तने हो कुंवारी से कोई कम नहीं है। तोरी मया की गोली खाती। सुध बुध मैं बिसरागी। बिन पानी की मछली बरोबर। तड़पी की मैया। तोर रद्दा के रेंगत में फुदकी उड़त हे। अउ बोली हे रसगुल्ला। हिरनी जइसे तोरे आँखी दिखत हे। मुड़ ला करके रेंगे खुल्ला। ए! ओ जबरदस्ती तो मोर मुड़ काला मत छू बतात हों। मोर मुड़ उघर के मोर मुड़ ला ढाकत हस। मोर भैया मोर बहिनी मन का करे? शरम नहीं लागे गिजोड़वा, जीभ ला निकालते। धर के तीरहूँ त तीन हाथ लंबा हो जाही। लासम ला बेच पारे वो, निक शरम पड़ के यहाँ का होगे सरेठ। ए टूरी हा नेंग नता नी जाने का गा। अब मुड़ ला ढाकिस हे, मांग भरही, शादी खतम। ये टूरा नेंग नता ल फट ले जानथे। त मोर पांच बेर बिहाव हो हे। अरे तीर में बुला ले मोला हो। कोन ला तीर बुला रे? कोन तीर बुला रे? कोन तीर बुला ले? तीर में बुला ले के मोर तीर में आके बैठत हस। मोर भैया मोर बहिनी मन का कही? अब तो आ, तोर गोड़ ला नी टोरहूँ नहीं तो मोर नाम नहीं यार दुबला। गोड़ ला नी टोरहूँ ना, त गरम पानी करके ना, तोर चुंदी मुंदी सब्बो उखानहूँ रे दुबला। त कइसे मोला बॉयलर समझ गेस का? हाँ? तोला मोबाइल नंबर चाहिए का रे? अरे दे दे, वो मिस कॉल मारे काम देथे। मिस कॉल वाले तो सीधा का कहूँ लोग, वाले मारबे दे जाऊँ जाऊँ। अब तो और रोगी रोग हो, बिना मात नहीं छोड़ा, हाथ दांत लगे मोर। तीर में बला ले मोला। ये अच्छा दोबला। चेतन, मर गेस का रे? ओ हावे, चल दे हव। अरे बाई खोजे नहीं हे, परान जो ले, मर जबो हम। अरे तीर में बुला ले मोला, तीर में बुला ले। कइसे? काबर? तरसथे रे। कसथे रे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। मया के गोठ ल गोठिया तोर ले सुघर कोनो नइ हे एती जड़ बाजार में। चाही जइसे लगे तोर सिंगार में। तोर ले सुघर कोनो नइ हे एती जड़ बाजार में। चाही जइसे लगे तोर सिंगार में। देखत देखत रहिथों मन ह मोर हराम। आहे मनैया गोरी मन ह मोर मोहाम। देखत रहिथों मन ह मोर हजारी। आहे मनैया गोरी मन ह मोर हजारी। आँखी कजरारी, ओ, आँखी कजरारी, आँख मिला ले। कइसे? काबर? बने दिखबे। अच्छा, मैं काजर लगाहूँ, पाउडर लगाहूँ त बने दिखहूँ। काजर लगा ले। लगा ले। पाउडर लगा ले। लगा ले। चुप ले, चुप ले, चुप ले, चुप। तोन के दिन के रिकॉर्डिंग ना असर दोबला? 0.75 दिन के। पौने तरसथे रे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। मया के गोठ ल गोठिया ले। तेरे में बोला ले मोला हो, हो। तेरे में बोला ले मोला, तेरे में बोला ले मोला। तरसथे रे चोला, मया के गोठ ल गोठिया ले। मया के गोठ ल मया के गोठ ल। आई मोर पेटी। ले मम्मा दाई। आई मोर पेटी। ले मम्मा दाई। आई मोर पेटी। ले मुसु। पेटी। मारे के दवाई। दवाई। आई। दवाई। आई कोन? अंजोरी रेचका। अंधियारी। ते खिनवा फूली वाला अस कि दवाई वाला अस बाबू? दवाई, दवाई, दवाई। दवाई, दवाई, दवाई। ते कोन राज्य के अस रे? बस्तर। बस्तर? बेगे मनते दिव्य जनन हुलुके के ना नय कांतुर। ये गोड़ी भाषा मोल बखानथे का वो? गारी देथों। आई, त का दवाई धरे हस? आँखी फोड़े के दवाई। आई। अउ? डौका बनाए के दवाई। डौका बनाए के दवाई कथे बहिनी? त तुँहर मंगिया टोला में कब ले डौका बनाए के धंधा चालू करे हो? बनाए के गोली दवाई? मोर दादी के दवाई ला, हाँ? मंगिया टोला के सब डोकरी डोकरी मन तीन तीन चार चार कापी रखिन। वो डोकरी डोकरी मन सब मन तीन तीन चार चार कापी रखिन। हाँ। ओए, काबर रे? उंकर नतनीन मन बर सगा नइ उतरत हे। त खब ले उतरथे? आथे खाथे ठाढ़ होथे। आथे खाथे ठाढ़ हो जाथे? हाँ। ये लगाथे के चुपरथे? चुपरथे। एक ठन ल के रुपया में देस? 10 रुपया। 10 रुपया? हाँ। त सुन ना, हाँ? वो तीन ठन कापी बचास ना, त तीनों निकाल के दे। काबर? बहुत समय समय जरूरत पड़त हे तेरे का। तेहा तीनों संघरा चुपरबे। रे, तोर वहू का नाम कौन है? तोला अपन तारा चाबी चिन्हा नइ हे का दोबला? ओए? तोला अपन तारा चाबी चिन्हा नइ? वाह, वाह। तोर तारा का वा? त ये मोर तारा ये, तोर आँखी कहीं मुरा लड़ नइ दिखे। हमर तो चाबी दूसरा हे। चाबी दूसरा हे। कतका जाके धरे बनी संदूक ला, कतका जाके नहीं। तोरी यहू दनादन। यहू टनाटन। तुँहर यहू दनादन टनाटन के मायना पूरा छत्तीसगढ़ के लड़का मन बिगड़ गे रे। बिगड़न दे, हमर बाप के का जही। ओह, तोर बाप के का जही। अउ सारी सुरता ल भुलवा के मड़ा दिस बहिनी। एक झन सज्जन आदमी मिलिस नहीं, वो लब्बड़ खिसा पले। दोबला के मारे नो हरे। ओला सज्जन कथे काका, निमगा भिखारी बोक के हे। वाह। ओकर ले अच्छा त मैं हों। ओ कॉलेज वाला टूरी मन तो मोला लिफ्ट में उठाथे। ये दई, ये दई, कॉलेज वाला टूरी मन हे, एला लिफ्ट में उठात होही गा। वो एक ठन रमली रथे नहीं, ओकर बाद में सेकंड नंबर के रमली रथे, तैसा तो ते दिखत हस। त तोर सन में अइसने कॉलेज वाला टूरी मन जाही रे। वो तो तीर में बला ले मोला तरसत हे चोला कहत रिहिसे। ओकर गोठियाए बर तरसत चोला, ओकर मटमटाए बर तरसत चोला, मटमट ह गतर के नहीं तू। कहाँ गिस होही बहिनी, वती जन गोठियात रहिथे। कहाँ? कहाँ? या, वह दे खड़े हो, अब्बड़ दुरिहा में। मोर मारे धापी हो गिस होही का गा? मार सोगसोगान के लाइक दिखत हे वो, बपरा मुरहा बछरू कस ना। अब्बड़ खिसियाहूँ ना बहिनी, तेकरे कांता हे। गोठियाहूँ त भड़क जाही के? हैं? भड़क जाही वो? नहीं भड़के। नहीं भड़के, नहीं भड़के। तेरे फुसट्टा रोगहा नहीं तो। नहीं भड़के, नहीं भड़के कहा। गोठिया दे भाई। आइए गए। कोन? मोला कहे? हाँ, तोला तो कहे हो। कि मोला कहे? तोर चेहरा देखे से दोबला, वो कौआ पीला बराबर तोर थोथना दिखत हे। मोला कहीं तनिया आता आथे। मोर हतेला गर्मी तानथे। गर्मी तानथे वाले। आई, ते कोन गाँव हस? मोला पूछेस? हाँ? मैं तो आते चौकी कौड़ी कसा करा, भरी टोला रथों वो। आई बात है, भरी टोला रथस? हाँ। आई कतब दुरिया घर का? हाँ, तेरे दोगला, रेहे बर अम्बागढ़ चौकी, खोजत हस दूसरा डौकी। अब कस वो? हाँ? ते कोन गाँव रथस? आई, महूँ तो इकर के बेटी हरों का। नीचे कोहड़ा? नीचे कोहड़ा बोले तो मोंगरा बैराज के पास। हाँ, मोंगरा बैराज के बाद में सही बात ला पकड़े ते। जइसने दाऊ, तइसने नाऊ, वो टूरी कहाथे, नीचे कोहड़ा, रेहे बर तो मुड़ खुसरा, खोजत हस डौका दूसरा। तेरे सत्यनारायण के भाजी पाला हो। त कस वो? हाँ? एती कहाँ जात हस? आई काला बताऊँ गा मोर दुख ला। मी गाँव में ससुरार आ रहे हूँ। मोर आदमी अब्बड़ पीथे, पी खा के आथे, मोर मारथे पीटथे, रोज हलाकानी करथे। त कतिक दिन ले ओकर अंगना में दुख तकलीफ झेलते हूँ। आज नहीं सही सकों कहिके भगा के अपन मइके जावत हे। सही बात हे गा। अरे भाई मारही पीटही, त बपरी कतिक दिन ले रही गा? तेकर ले बिचारी भगावत हे गा, भगावत। वह तरिया कोपार चल दिस। आई, कस्या, मैं तुमला गजब बेर के देखत हों, ये तन मन हरियर लगत हे, मन हे कन उदास लगत तुमला। का हो गे? ओला खुरा चपका हो गे हे। अब का दुख ला बताऊं भाई, जइसने तोर दुख हे, अइसने मोरो दुख हे। तोर दुख हे? हाँ। अइसे का दुख पड़ गे तेमे? वइसे महूँ एक झन बाई खोजत हों। बाई खोजत हस? हाँ। आई, काकर बर बाई? अब काकर बर खोजबो रे भाई, मोरे बर खोजत हों बाई। तोरे बर बाई? हाँ। खोजत हबे दाई ना गा। त कस वो? हाँ? ते इंचे आ रहे हो कथस, ते तीर परोस में कोई लड़की के पता जानत होबे त बता ना। तीर परोस में लड़की के पता? हाँ। आहा, मैं एको झन लड़की के पता नहीं जानत हों। अगर जानतेंव ना, तोर मेरन बतातेंव, धरम के काम हे। सही बात हे गा। अब बपरी जानतिस त बतातिस रे भाई, अब बपरी नहीं जाने त काला बताही गा? बपरी सब ला जानत हे गा। अपन फायदा ल कोन दूसरा ल दे गा? जरूरत तोला पड़े हे। त कस वो? हाँ? अब ते तोर मइके जाबे? हाँ दाई, हम अपन मइके में जाबो। त मैं तोला पूछथों, तोर मइके में के दिन रह जाबे भला? अई हमर मइके में, अई हमर मइके में का चीज के कमी हे? अन्न हे, धन हे, गाड़ी हे, मोटर हे, हमर भैया भौजी के रहत ले कहीं टेंशन हे। भैया, भैया, रहन दे, रहन दे। वो कथे ना, दाई ददा के रहत ले माई मइके, तहन भाई भल तो भौजाई नहीं, भौजाई भल तो भाई नहीं। अइसे तो जमाना हे आजकल। हाँ यार, तोरो बात ह सही हे, लेकिन मोर बिगड़ गे कहिके मैं काकर अंगना में जबरवाई चल देहूँ, मैं काकर बर चल देहूँ तेमे? हाँ, बात तो तोरो सही हे, लेकिन कोई डहर ले घुमात फिरत सगा आगे, हाँ? त ते बना लेबे। का? हाँ? ये दई। आई, अभी हमर उमर का होही? कच्चा कच्चा हाथ गोदई, भरपूर टनाटन जवानी हे, कोई डाक सकई नहीं, तेकर के, तेकर ले कोकड़ा पोंकथे काते रोगहा हो। तेकर के बात ला कोई सोचबो दई। अब तोर विचार रे भाई, अउ कस वो? हाँ? ते मोर सन अब्बड़ जाले गोठिया हस, त तोर का नाम हे तो? आई, हमर तो राधा नाम हे दई। राधा नाम हे? त? बड़ सुंदर नाम हे, अउ उसने बम दिखथस गऊ। ये लाजी लगे, मार बम दिखथस कथे। ये तो टेटकी असन हन, कोन से मार बम हन तेमे। ए, सुन ना। हाँ? मेहा तोला देखेव नहीं। तने कर आँखी फूट गे। ते आतिस ते बना के लेके जतेव कहत रहेंव। का? सही। गऊ? छी। सही तो। तोला लाजी। सही। हट। गऊ? ठट्ठा मजाक करथे। मजाक नहीं करों। सिर्फ में ना? हाँ। हाँ यार, मोरो दिल करत रहिसे कि ये आधा जिंदगी ना तुहर घर में जाके काट लेतेंव कहिके। देख भाई, मजाक मत कर। मजाक नहीं कर सिरतोन में। त सुन ना, एक भाखा मोर सियान दाई ल पूछ के आ जातेंव का? अरे बोला का पूछबे रे भाई, दुनों झन के मन पसंद हो गे, पेटी ल धर अउ चल रे भाई। टार दाई, मैं एक भाखा मोर सियान दाई ल पूछ के आ जाथों। जा बिच्चू। जाथों ना। देख भाई, फिर जल्दी आबे। ये कइसे लकर धकर करथे जी छुट्टा हवो? अरे, काली हमर धान के टोकन हे ना वो। आई, त कट्टा ल मिही ह का अइसे धरहूं? अरे, मैं बनिहार लगाहूं, जल्दी जाबो कहाथों। त देख, इहाँ जेवर गहना, पैसा कौड़ी, सोना चांदी हवे। ये तो चोट्टा टाइप के हे, एकर आदत ठीक नहीं हे। गौकी, एक दिन एक ठन चप्पल चोराय, तीन पनही मार खाय। वाह, अब वो अंडा दुकान वाला के, के ठन अंडा चोरी करके खा रहे रे? 13 अंडा। रे, 13 अंडा वाले दोबरा, 15-16 अंडा रहिसे, 13 अंडा कथे। हम अतरी ल खाएन। वो अतरी ल खाएन, तब तो बने जमाएन का। गधा नहीं तो। मैं जल्दी से आथों ना। ले जल्दी आबे ना भाई। देखबे, एकर कोई भरोसा नहीं हे, जादू टोना तको जानथे दोबला। वो तो दांत ला खोटत हे, खा दिही कइसे कहिथे। हमर घर सियान दाई मन ला देखे का, या, हाथ दे बैठे वो, हमर घर सियान दाई मन, सब बने बने सियान दाई, दे पाँव परन दे या, पाँव परन दे या सियान दाई, ले काकी चुमा ले ले वो। ले ना। सब बने बने काकी। अई, तुम्हर घर के काका कइसे बेंजो बजात हे, फेर घुरघुरहा टाइप के बैठे हो। अउ मुड़ी ल गड़िया दे का। बने तोर दमाद हो काकी। बने हो। बने सियान दाई। मोला सेखे टाइप के लगथे, भांचा दमाद के भी हो। मोला सेखे बोप के लगथे। बने, बने या काकी? मोला तो नी लही तइसे लगथे। ओ काका ल पूछ ना। ए, पूछ, पूछ। काका बने हवे नहीं गा, काकी पूछे ल कहाथे का? ए, ए डहर देख, बने हवे नहीं तोर दमाद ह का? तो कइसे नी गोठियाय वो? नी गोठियाव कथे। नी गोठियाव कथे, पावर खतम होगे कथे। लसका गे। लसका गे। ते अन्ना कर जाबे तो जा कोकड़ी। एक काम करबे सियान दाई, ए, सियान दाई ना, ये दे मंगलवार के हमर नीचे कोढ़ा के बजार होथे, अउ ये दे 23 जनवरी के मड़ई तको हे ना काकी। ते आबे ना तोर बर लुगरा, तुहर बर जींस लहूं, तुहर भाटो ले आना। ए हेलो, ओए, सुनिए ना। सुनाइए ना। अई, हमर घर सियान दाई, यहाँ दे मोर काकी, तोर काकी सास अउ तोर सारी मन ला लेगहूं कहात हों, त तुहर घर कहीं गाड़ी मोटर हे कि नहीं हे वो? हाँ, हमर यहाँ होंडा हे ना, होंडा। होंडा हे? हाँ। होंडा हे, काल पाल पोंडा हे वो। अरे, पोंडा त तो उठा ले गुंगवा निकलथे वो। हट, तोर सारी हमर काकी मन वइसे नहीं जान कथे। तब? अई, ये गाड़ा घाट करा बड़ रस्ता बिगड़ गे हे या, त दमांद ला कहीं एक ठन लोलड़ मंगाबे, रस्ता चपका जाबो कहातिस ना काकी। अरे, ओमे तो भी मन चपका जाही वो, मैं फोर व्हीलर लेके हूँ। फोर व्हीलर लाबे ना? हाँ। अबे या काकी, सबो कोई आऊ या, सबो कोई आओ बहिनी ना, सबो कोई बर लुगरा, सब का जींस, तोर बर जींस लेवा रहूं ते हर ना। अउ तुंहर दमांद ला कहीं मंगा के रखे रहूं का गा? गोवा। कोने गोवा कथे दोबला हवो? कोने हो? या, ये हद्दे गोवा कथे। गोवा मार मार के धोवा हो गे बहिनी, अउ फेर गोवा कहाथे। ते एक काम करबे तो, ते लींबू चांट के आबे। दू ठन दे। काला रे? लींबू। दूर रे। दू ठन लींबू वाले। ए सुन ना। हाँ। हमर घर सियान दाई, हमर घर काकी का कथे, जा बेटी राधा, खाबे कमाबे राज करबे, गजब सुग्घर दमांद दिखात रहिस। देख भाई, मजाक मत कर। मजाक नहीं कर सिरतोन में। अउ तोर सारी मन तो ना, तोला देख के खुश होगे, वादे देखने वादे, कम खुश होगे ते, गुदगुद, गुदगुद हाँसत ते। लेकिन तोर एके ठन खामी निकाल दिस तोर सारी मन या। त मोर का खामी निकाल दिस हो? मोर तो गोड़ हाथ मन बने हे। हाँ, वइसन बात थोड़ी। तब? दीदी, जीजा के सब बात बढ़िया हे, सब बात बढ़िया हे। लेकिन जीजा के दे बोकरा डाढ़ी दिखत हे, रोखवा दिही का। वाह! ये देख ल बढ़ात हो तुम, पूरा डिमांड अर करत छे। अई, तैं डाढ़ी रोखवा लेबे, अउ वइसे कुकरा कटिंग कटाबे त यो यो हनी सिंह। हाँ। सुन ना, जा ना वो, ओ दे, ओ दे, हमर बूढ़ी सास बइठे हे, ओ दे तोर काकी सास बइठे हे, ओकर पाँव पर के आ जाबे। अब वो तोर सारी मन के तको पाँव परबे, जा। मोला लाज लागथे। मैं नहीं जाऊँ। मैं नहीं जाऊँ। अरे जा, जा। मैं नहीं जाऊँ। पाँव परत हों सियान। तुमन तो भौजी के बहिनी हो का, जोहले समधिन। कतेक दिन ले निचट तुहर बहुत बेटा कर रहू। चलो ने एक हफ्ता हमरो घर डहर रहू। फटफटी लाय हों, टायर नहीं हे। तल पाछू डहर बइठू, पेट ल चपक के। ओम पेट्रोल थोड़ा कम लगथे। खड़ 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 चलाबो, अब ब्रेक नहीं लगही, नरवा म धंसाबो। मैं तो जात हों तोला, टप ले मोर सियान दे, पाना पाता। अरे बालक बियासी रोपा धान जिया घोई तेन सियान कची। तेन सियान वाले। वह मोला पाँव परे बर भेजत हे, त अपन जाके पाँव परत हों करत हे। शुभ काम में देरी करहू, हाँ। आई, त कसिया, अब मैं एक बात पूछूं, त तुमन रिसा जाहू का? अरे भाई, एक बात का कथस, 10 बात ला पूछ ना, फिर बड़े बड़े बात ला पूछ रे भाई। आई, 10 बात ला पूछ लेहूं? हाँ। आई, गजब सुघर अकन दिखत हे दई, बने बने कपड़ा त पहिने हो, त तुमन का काम बूता करत? ओहा का काम करही? रात दिन बाजार बाजार में बधिया शिकार बेचत हे। अरे का काम करबो भाई, किसान के लइका, खेती किसानी करथन, अउ का काम करबो? किसान के लइका, खेती किसानी करथस? तब? आई। कइसे कनवाय सही गोठिया देस ओ? त कतका खेत खार हवे या? खेत खार ला झन पूछ, कमाय नइ सकबे। तब ले मार। 40 एकड़ हे, 40 एकड़। हाय बाप रे, 40 एकड़ कथे सियान दाई, 40 एकड़। एक पैली धान नइ हो। दू ठन बोर हे, दू ठन बोर। दू ठन बोर कथे बहिनी, दू ठन बोर। ए दतरी अकन पानी नइ निकले। चार ठन गाड़ी हे, चार ठन गाड़ी। ये दाई, चार गाड़ी कथे भइया, चार गाड़ी। चार गाड़ी, छुरिया म सब खड़े हे कबाड़ी। ए सुन ना, वो 40 एकड़ खेत कहाथस ना, ते 20 एकड़ ला मोर नाम में लिखबे तब तोर अंगना म जाहूं। बस, 20 एकड़ ला? 20 एकड़? अरे मोर बाप के मैं अकेल्ला औलाद। Only one piece? वन पीस। अरे 20 एकड़ का कथस रे, पूरा 40 एकड़ के मालकिन बना के रखहूं तोला। ये दई वो 40 एकड़ के, भगवान कसम बहिनी, इकर का जाते बार तो नहीं है। या मोटक साटी ले आहूं, या मोटक साटी। मत लेवाबे साटी, ते लेवा लेबे घाटी। या। बखरी रह जाबे ना, त बाजही ठनन ठिनिन, ठनन ठिनिन ठोक। हे, तोला त अभी कांदी हाउस में उला कहूं दोबला। उहां राचड़ नहीं हे। हाँ, खूंटा में बांध दे रहूं। पुदक के भगा जाहूं। दोनों गोड़ ला छान दे रहूं ते ह। ए सुन ना। हाँ। आई, त तुंहर घर कतका माई पीला होथे भैया? हे, सारी गोठ लइका गोठियाबो त रस्ता म काला गोठिया जाबो। रस्ता म गोठिया गोठिया त चल। चल, त वो। घर में जा ले लेव ना। जी छूटिन जी छूटा हो। रे। त के माई पीला होथे में? हमर घर में? हाँ। चार माई पीला हन। कौन कौन? एक तो मैं, एक। अउ मोर ददा। दो। अउ मोर दाई। तीन। अउ, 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 अउ। तो डेढ़ सारा। अब एक झन कोन? अउ मोर बाई। कइसे बाई के नाम ल धरे त तोर पेटी कर खसल दिस ओ? वइसन में नी जमही कहाथे। हाँ, हाँ। मोर डहा तो पूरा रिजेक्ट होगे यार। एकर डहा रिजेक्ट होगे, मोर डहा बनही। तोर चेहरा देखे से शोले पिक्चर के गब्बर। मोर डहा बनही के तनियात आथे दोबरा भेड़ा चूंदी के। मोर ह तो एसो भर में नी लही कहते। आई, मैं नी बनही केहेंव ते में रिसा गेव का? अरे भैया, में रिसाय का बात हे? आबे त अच्छा, नहीं ते गाँव गाँव खोज के अपन घर जाबो रे भाई। आई, त कचिया, मोला एक बात समझ में नहीं आथे। वो घर में बाई हे कहिके कथस, अउ वो बाई के रहते अउ मोला लेगथस, तो बाई ह कहीं झगड़ा लड़ी करथे? नहीं, हम तो मस्त प्रेम से रहथन रे भाई। हाँ, त बने काम बुता नहीं करथे ना? नहीं, खेत खार, नौकर चाकर सब ओकरे हाथ में रथे। हाँ, अब मैं जान रहे बहिनी, हमर असन खूबसूरत नहीं होही। नहीं, वो तो मस्त सुंदर हे भाई। आई, झगड़ा लड़ाई नहीं करे कथस, बने काम बूता करथे कथस, बने खूबसूरत हे कहि कथस, त ते अंगना मोला लेगत काबर होबे? सही बात हे राधा, ये सब चीज ला जान के जाना वइसे तोर बर ठीक हे। हमर शादी होए बहुत दिन हो गे हे, लेकिन एक औलाद के खातिर जुच्छा हों, एकरे सेती तोला हमर घर में लेगत हों। आई, आई, कब के? वही हो गिस होही 10-12 साल। आई, आई, वहाँ 10-12 साल हो गिस होही? हाँ। भगवान कसम बहिनी, माँ अम्बे रानी बने बने रखे। अभी इकर अंगना में नवा नवा जात नहीं आ, तब मोर बाबू आही बाबू। हो, इकर अंगना में जाही ना, ताने कर जाते साथ बाबू आही। अउ कोई नहीं आही, संदूक के निकाल के धरही। ए, रुक। आई, त कसिया, मोर नाम पता पूछ रहा हे, अपन नाम पता नहीं बता दई। त मोरो नाम ला बताए चले लगे हो। देखे सियान दाई, अपन घर वाला के नाम ला नहीं जानहूँ, त का बगल वाला के नाम ला थोड़ी जानहूँ दई। अरे भाई, वइसे तो गाँव वाले मन मोला खेमराज, खेमराज कथे, लेकिन मोर नाम किशन हे। किशन? हाँ। मस्त चुकले छोटे से नाम हे गा, मस्त किशन। हाँ। अब तोला चूरी पहिरा के लेगत हों, अउ गली गली नाम ला धरबे ते गाँव वाले मन भात खवाय नहीं कही मोला। हाँ सियान दाई, अपन घर वाला के नाम ला नहीं धरी, नहीं धरी, नहीं धरी ना? तार दाई आज के बाद नहीं कहन किशन के कितना। वही देख, कहाथे जौनिच कहो कहाथे। गौ माँ कसम आज के बाद नहीं कहूँ किशन फिशन कहिके। हे, लड़की, चल, पेटी ल धर, घर जाबो, अब्बड़ दूरिहा हे। चल जाबो त। चल ना। हाँ। आज हमर घर दाई दीदी मन तोला देखही नी। हाँ। तान एकदम खुश हो जाही। काबर? काबर की बताओ? हाँ। आप बड़े बड़े नख वाले बहू ला हस रे कहिके। वाह। हाँ, अभी बड़े बड़े नख में त ना तोर दाई ददा ल खड़ हो रही देखबे ना। ए सुन ना, हाँ? ते इकर रह ना, मैं मोर दाई ददा ल भेजत हों ना। इकर रहूँ? हाँ। देख के जल्दी आबे, सुन्ना म डर लागथे हमला। ए घर में खड़े हों ना। वाह। ते कैसे करबे सेखिया, मोर चपरासी अस रे? कहाँ ददा? पाँव गा। तो ददा, पाँव परत आएँव। खुशी रह रे। ला ना रे बेटा, कहाँ रे? हाँ? काला बताओं गा, यहाँ दे घेरू घाट मंगिया टोला ल खोजत खोजत आगेंव, नी मिलिस। नी मिलिस? तो का? चल डोकरी, चल, चल, चल। हाँ, हाँ, तो का? काय? ये गाँव वो गाँव खोजेंव, नी मिलिस। हाँ। अब वापसी आत रहेंव नी गा, त वहाँ दे पुलिया कर बैठे रहिस, तेला धर के लाए हों। त कहाँ हे त गा? कहाँ रही गा? वो दुआरी में खड़े हे। चल डोकरी, चलो, चल, चल, चल। ए, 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 एमन कोनो या मार कमा की बराबर राव, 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 राव करत आथे। इकर आँखी कान फूट गे। ए, काय हो, काय? तोला गोठियाए कोन पढ़ात नहीं हे का तुम्हें? तब बता रे डोकरी डोकरा का आँखी कान फूट गे वो। मार बकबिक, बकबिक, बकबिक। फेर दे, फेर दे। का फेर दे, फेर दे? कोन ए तेला जानथस? आई, कोन ए? इही मन तो मोर दाई ददा ए वो। ये दई सुसी मुसी बद्दा पूछी। बद्दा पूछी वाले, मुड़ी ल ढाँक के पाँव परतिस ते। त पहिली बता सकते। जान जकड़ी, पहिली एक मुटका दुहूँ देख डारबे। मुटका मारबे भगा दूँ मैं नहीं। हाँ ना, मुड़ी ल ढाँक के पाँव परना। पहिली अरे बता जकड़ी छे। ये दई। ए, पाँव परत हों, सास मन पाँव परत हों। खुशी रह बेटी, खुशी रह। कते सुंदर मोर बहू, चिक चिक ले डोकरा। ये दई, ये दई, ये दई। पाँव परत हों, ससुर मन पाँव परत हों। खुशी रह बेटी, खुशी रह। ओहो, बहू आगे जोरदार। ले बाना, ले बाना, डोकरा बाना लेबे नी करे। हाँ, डोकरा ते बाना दे, डोकरा मोला ताना देथा हे का? मैं काबर खुशी हों जानथस रे? नहीं। नवा बहू के मौसा देखे मोला पक्का विश्वास हो गे रे। कहाँ गा? ये एला जरूर बाल बच्चा दिही रे। तोला भरोसा हे? हाँ। अब मोला पूछबे ना बाबा, मोला एक टिकली में विश्वास नहीं हे। का रे? एला बाल बच्चा नी दे, तुँहर घर डोकरी ल जरूर दिही। अरे मियाँ रे, मोला बुढ़त काल में लोग लइका दिही रे नान जात। तुँहर सुम्मत सलाह रहित नी दिही। अरे सुम्मत सलाह वाले। का नाम हे बेटी तोर वो? मोर तो राधा नाम हे वो। राधा? हाँ। आ कोन गाँव तोर मइके बेटी? आई, वादी अम्बागढ़ चौकी नीचे कोड़े या। आई, नीचे कोड़े आस वो। हाँ। राधा, कति सुंदर हवस बेटी, चुक चुक ले दिखथस राधा। आई। पर ए राधा, हाँ? हमर घर में आ हा, इहाँ घर के कहीं बात ला जानथस वो? आई, कसे सास मन? काला? तुँहर बेटा आता बतात रहिस दई। काला? ए घर में 40 एकड़ खेत हे कहिके। हाँ, 40 एकड़ खेत, दू ठन बोर, लाख लकड़ी, चना, गेहूं, धान ला तो रुस्सी खात हे। आई, अब रुस्सी ला डोकरी खात हे। आज का हमर घर में चीज बसे। आई, अब्बड़ चीज पेटी पेटी पैसा भरे हे, कोठी कोठी धान भरे हे। ये दई पेटी पेटी पैसा, कोठी कोठी हाँ धान। बेटी, त ये घर में दूधे खाबे, दूधे अचोबे राधा। तू आशीर्वाद ला बनाए रहा दई। बेटी, खुशी रबे। पर देख राधा, हाँ? मैं तोर उमर ला देखथंव, तोर भरी जवानी ल देखथंव, तोर सुंदर चेहरा ल देखथंव, मोला फिकर लगथे बेटी, ते कइसे उमर ला पहाबे राधा ये घर में वो? फिकर लगथे? हाँ। हाँ, मैं जाने तुमन का बात के फिकर कहात तेला। काला? आई, उही हमर सउत के बारे में कहा। सउत कथस राधा, जरत मरत ले टोनही ना डोकरा। हाँ, टोनही अकसी की कलजागरी सोधे। अरे बाप रे। लोटा पानी दी कदाप गोड़ मत धोबे। मत धोबे, मत धोबे, मत धोबे, मत धोबे। नहीं धोन, नहीं धोन दाई। या का मसनहा घर में आ गेन बहिनी। आधा रात के चपक दिया, मर जाहूँ का ठिकाना। हटो, नी जानते हैं। अरे राम, राम, राम। सियान तो इंकरे सही होना गा। घर में नवा नवा बहू हा कभी ठाड़ होथे, ओला का सिखोथे। देख बेटी, बड़की तोला पानी दिही, गोड़ मत धोबे, टोनही हे, सोधे हे कहत हे। पर पार्वती भौजी हमर गांव में टोनही सोधे नहीं हे, मंगिया टोला वाले मन पूरा सब डोकरी ल सुगाथे यार। कोन डोकरी सुगाथे रे? कोन डोकरी सुगाथे? ए गांव में मोर तीन पन के एक पन बाचे हे बाबू। कोनो गांव कहि दे मोर टोनही, ओकर जीभ ल धर के सुरर देहूं। वो सरपंच ह कुकुर ल फांगे था, हाँ? कइसे कुकुर के ओरम दे रिसे? का हा? गोड़ हा, हाँ? कइसे रेंगे? कइसे? अइसे। अतरा रोगहा खोरवा रेचका तोर तीज नहा ल करा रे कहाँ के। टेट पड़हा रोगहा नहीं तोरे। राधा। काय हो? आ त ये घर में आए कति सुंदर दिन ल कटही बेटी। अब मोर फिकर हट गे। ये घर ल ते संभालबे। आई, तुंहर आशीर्वाद रही दई, सब संभालबो। तोर चेहरा देखथंव, अइसे लगथे बेटी, ते बड़ कमइया बेटी हे, तइसे गो। अई, हम अब्बड़ कमइया ते हा। ए राधा। हाँ? सब बात बढ़िया हे, ओ पार्वती के संग में रेंगबे मत। अई, काबर ओ? अइसने मोर बात ला मजाक मत समझ। अई। भारी बात हे वो। ये दई बात हे। हाँ, याद बा। अई। हाँ, ओकर संग रेंगबेच मत। नहीं रेंगों दई। खाबे मत। नहीं, नहीं खाओं रे। राधा। हाँ? देख तो बेटी, मैं 5 साल होगे मइके नइ गे हंव। अब ते घर में आ गे, हाँ। मोर फिकर हट गे। मैं मइके घूम के आथंव बेटी। मइके घूमे जाबो कथो? हाँ। अई, त का होही सियान मन? एक बार का ससुर मन ला पूछ लेव, अउ तिजोरी के चाबी मोला दे देव, त जहूँ चल देव ना। ए वो, एक ठन के दादा। का होगे? ये देखा, मैं राधा आ गे, अब घर के काम बूता संभाली वो। हाँ। मैं गजब दिन होगे मइके नइ गे हंव, मोर भैया के तबियत खराब हे, लेकिन मैं मइके जाके आथंव। तबियत खराब हे, तिही जाके सूजी लगाबे। तोर कहीं लागथे, मैं सूजी लगइया हंव? अरे भाई, घर में दू दू झन बहू होगे, सुख चैन से खाओ, मत जा। त दू झन बहू आगे, घर रथे, हाँ, 4 दिन संभालबे, मैं मइके घूम के आवत हंव। जाबे त मत ही जाबे। काबर नइ आबो? काबर? घेखरही करके जात हस, जाबे त मत आबे दे, हाँ। त मैं नइ आंव त दूसरा लानबे वो। हाँ, वइसन समय लगही तही चीज ही, हाँ, बता ओकरा तो। शरम नइ लगे, देखे, मत आबे, मत आबे। काबर नइ आबो, हम आबो दई जात हन। कहाँ वो पार्वती? ए पार्वती। हमर घर के कइसे लगथे दई? कतिक जन के आहो जी? ये दे तभी आहो। ये देव पानी, गोड़ धोवा लियो, पाँव परत हूँ जी। खुशी रह पार्वती, खुशी रह। अई, अउ कइसे एके झन दिखथो त जी? त कस वो, आन दिन में तोला दू झन दिखथो वो। अई, त मैं भेजा या मैं भुला जांव। बता देना, वही दे, एक ठन मुर्री भैंसी ला हे। दोगला, तोर मुर्दा निकालते, भैंसी बनाए हे पड़वा पीला ह। देखना ते वो। त ते निज भुलास वो। अई, त मैं भेजा या मैं भुला जाहूँ जी। ला हो। ला हो। त? अई त कहाँ हे दई? कहाँ रही भाई, वो दुआरी में खड़े हे। अई, तो नवा नेवनी बहिनी ल काबर बहिरी में रखे? भीतरी डहनी लाते जी। ये कइसे आदमी का? अरे भाई, नवा नेवनी ला हो, ते लान के कइसे खोली में खुसेर देव? तब ले जी भीतरी डला रहते हो दई। एक काम कर, हाँ? एक गोड़ धोए पानी मोला देस नी, हाँ? ए पानी धर के जा, अउ ओला गोड़ धोए पानी दे रे भाई। ए जी, ए सुन तो। का होगे? सी, ए देख कइसे हुरहच ले गोठियाथे का? हाव, कइसे गोठिया डरही? पहिली तो मीठ मीठ गोठियात रहिस, अभी तो कइसे तो गोठियाथे। बड़े तो गोठियात का। सुनत हस जी, नवा नेवनी बहिनी कर पानी धर के जाहूँ, ओकर का नाव हे, मैं तो नइ जानत हूँ। एकरे सेती भड़कत हूँ मैं तोर बा। अरे भाई, तोर नाम कइसे हे? पार्वती, ओसने ओकरो नाम हे राधा। ओहो, राधा। तोर तो परत हे बाधा। राधा, ए दे बहिनी, गोड़ धोए पानी आ, गोड़ धो ले। जा धुकी दाई, तोला तीन दोना तेल हरदी मुही डह बहुरावत हंव, लहुट के मत आबे। बने बड़की भौजी ओला पानी देथे, त वो ठाढ़े कूदत हे। जान माने ला किन्नी चाबत हे। राधा, मैं तोला गोड़ धोए पानी देंव बहिनी, गोड़ काबर नइ धोएस या? ते मोला गोड़ धोए पानी देथस? हाँ। अई त ते कोन अस त या? अई, ते घर के मैं बड़की हंव या, बड़की। अई, ते बड़की अस? हाँ। अब हम का जानन बहिनी, ते बड़की होबे कहिके या। हम तो मंझली अन बहिनी, मंझली। अई, ते मंझली अस? हाँ। अई, कइसे मंझली? ओ? हमर आदमी कइसे नइ बताइस एक झन मंझली हावे कहिके? गधा हे रोगहा। कइसे वो? अपन के घर वाला रोगहा कथे। अई, त कइसे मंझली? ओ? अई, तोर कोन गाँव मइके? चौकी करके बिहरी। बिहरी? अउ तोर का नाम हे? बिसरी। अई, कतिक पढ़े हस या? तीसरी। तो चुंदी मुड़ी कइसे दिखथे गो? आरुग झीथरी। अया बिसरी। अई, हमर आदमी त हमला सुग्घर बाल बच्चा बर लाहे गो। ते भागमानी हस बहिनी। हाँ? तोर बाल बच्चा, लोग लइका होही कहिके लाहे। हाँ दाई। महूँ ला तो हा होबे कहत रहय। कहत रहिस होही, कहत रहिस होही। मोला ढेर लागथे। ये कर नाच ला कर होते। ये लोग लइका का ढेर लागथे वेला? लइका मन अब मोला असकट लागथे रे। दूरे ना कट्टी, तो शरम वरम नइ आय। आज दिन बता। कले? देख भाई, लेगे बर ले जात हस। हाँ। पर मोला लोग लइका के बारे में ज्यादा हल्ला कान मत करबे। हाँ। मैं ह परिवार नियोजन करा डरे हंव अइसे। अरे परिवार नियोजन वाले, हाँ, तोर बर भी एम्बुलेंस ला मंगाथों दोबला, अउ इही बइठार के लेगथों हॉस्पिटल। अउ वही दे देख ले, गिच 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 दांत देखावत हे, टूरी अउ टूरा ल चिन्हे नइ सके। त मैं का नाम हे कहि पूछथों या, ये तो बिसरी कथे या, ये बिसरी इसरी नोहे, ये बिसरा हे, बिसरा। बिसरा नोहे, तीतरा हे। रे! से बहिनी, मोर गलती क्षमा करबे या। खुशी रह बहिनी, अनजाने में हो जाथे या। हाँ, अनजाने में कहि पारेंव या। तोला भगवान कतेक चुक चुक अकन ले गढ़े हे राधा। अई, अलवा जलवा तान बहिनी। अई, तोर मइके कोन गाँव या? अई, वहा दे, अम्बागढ़ चौकी, नीचे कोहड़ा या, ओ मोंगरा बांध कथे नी? हाँ। तिहीच कर हावे ते हमर गाँव। राधा, हाँ। जब ले मैं मइके ले ससुरे आएंव राधा, तब ले मोंगरा बांध के बारे में बड़ सुने हों गा, हमला माघा लेगबे दाई। अई, त जनवरी में 23 तारीख के मड़ई हे, लेगे ल कबन दोनों कोई जाबो या, घूम के आबो। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। का होगे ते में? राधा अउ पार्वती, हाँ। बस तुंहर मया दुलार अइसने बने रहय, फिर देखबे, ये हमर घर स्वर्ग हो जाही, अउ स्वर्ग के हमन ह देवता रबोन। घर के सलाह में सब होथे। जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डारा पाना तोला खवाथों, डारा पाना तोला खवाथों। हग देस लेड़ी लेड़ी, जय कबरी छेरी। ए ले सेउक, मोरो डहान ले चढ़ौतरी ले लेव जी। जजमान ने बहुत सारा दक्षिणा दिया है, तो चलो उन तीनों को एक एक दोना प्रसाद देना चाहिए। वाह रे कबरी छेरी के पूजा पढ़इया, ते हमर घर कबरी छेरी के पूजा पढ़े ला आस रे ना जात। त तुमन तो सरग के देवता हो का जी? बाबू, ए हमर घर के सलाह रही, ए हमर घर स्वर्ग हरे, अउ ए स्वर्ग के हमन ह देवता हरन। ये दोनों तो रिद्धि सिद्धि हैं जी। ये दोनों मोर रिद्धि सिद्धि हे जी। ए हर अइसे गणेश भगवान अस जी। मैं मोर घर के गणेश भगवान हों जी। अउ तोर चोटी मुसवा कहाँ हे जी? मारहूँ डोकानी लौटी में, नहीं त तोर नरी पुजाई जही बतात हों। ते बनेच कहाथों, कहाथों। ए सत्यनारायण के अपमान करे हस, एला बाल बच्चा होय के इकला हस ना, ओ बच्चा त बच्चा, नाचू पीकी नहीं पारे। रे! हाँ, मोर पक्का सराप हे, देखबे ना। रे, पेरू! ए, पार्वती। का होगे जी? अरे, ओ सुमन ला वो, हाँ? ओला मैं खबर बताय रहे हों। हाँ। अरे, जात हस घर डहर रे, त तोर बड़े भौजी ल बता देबे कि तोर छोटे भौजी अउ लात हों कहिके। त कहीं खबर बताइस का वो? अई, वो गुड्डू मोला कुछु नहीं बताइस जी। अरे, वो महाप्रसाद घर डहर घलो बता दिही कहिके बताय रहे, त कहीं नहीं बताइस? हाँ। अई, कस या, ए गाँव म हमर महाप्रसाद रथे? महाप्रसाद रथे राधा, महाप्रसाद या। अई, तोला खबर नहीं बताय हों, त का सोच दिही हमर बारे में हो? जादा ते, अरे भाई, जाना देते, एक जाके बता देते त का हो जाती। वाह, तहूँ मन तो व्हाट्सएप करके बता रहिते हो। अरे, व्हाट्सएप वाले मोबाइल नहीं धरे रहेंव ना, भुला गे रहेंव मैं। अई, हाँ या। ते एक काम करो, तुमन दुनों झन बढ़िया घर में रहे रहो, मैं मोर महाप्रसाद ला धर के लात हूँ। चला यार राधा, चला भीतरी डहर खाना बनाबो बहिनिया। चल बहिनी, भूंजी मसरी रांध बनाया। भूंजी मसरी वाले। काय हो? खाय खा के बड़ सुरता आथे तोला। बड़े बिजलू बिजलू निकाल के रांधे रहिथे। बिजलू वाले। अई? अरे मोर महाप्रसाद मन ओसन नहीं खाय वो। अई? मस्त चिकन चिकन खाथे। Chicken chicken, mutton. हाँ, गधी। पोटी मत लाबे वो। अरे वो मन शुद्ध शाकाहारी वाला हरे। ये दई शाकाहारी वाला? त तोरे बढ़िया पसंद से बनाबे। मोरे पसंद से? त वो। त जाते छसु। त जहूँ नहीं त का रहेच रहूँ। एक घड़ी मया लगा गोठिया लेते, त जाय बर जाते रे दई। त मैं त अभी आ जाहूँ। अउ कस वो, ये मड़ई ल घड़ी में चोराय हस का हो? हाँ, तुही मन चोराय हो, तेकर सेती मोला कथस का हो? अब कैसे टिक टिक करत हे? त घड़ी कांटा टिक टिक करही, नहीं त का ठक ठक करही, अंधरी। एक जगह टिक टिक करत हे, तेला कहात हों। त शेर उरकिस होही। देख, जाय बर जात हस, 17 जो जल्दी कर घूम कर घूमत रह, जल्दी आबे ना। हाँ, त कैसे पलटन कका घर डहन थोड़ी ना चल दूँ। वाह, उनकर घर डहन जाथस त पिए खाए भुला जाथस। हाँ, वाह, अब लक्ष्मण सन में बिल्कुल मत जाबे ते हो। अरे देन त पैसा देन ओकरे सने का। वाह, वो बड़की नहीं मांगथे, भदही ले। वो तो देतेच रहिथे वो। जल्दी आबे वो। हाँ, त मैं आत हों ना। जल्दी आबे ना। हाँ, कथों। जल्दी आबे, ढंग ढंग। त छोड़बे त जाहूँ कि बस। अब एती, एती, एती। हाँ। अब आती, आती ना, मोर बर दू ठन राजश्री लाबे। मोर लुआ ठे नहीं लाय। आई, आ दीदी। हाँ बहिनी। आई घर में अपन मेहमान आने वाले। मेहमान तो आने वाले। त एक काम करतेन का, मस्त खीर, पूड़ी, बरा, सोहारी बनातेन। ते दुकान जा बहिनी, दुकान ले तेल शक्कर लाबे, तो रात ले चूल्हा म आगी बारहूँ बहिनी, अंदर मड़ा देहूँ, खाना बनाबे। राधा, तोर चेहरा ल देखथों, तोर समझदारी ला देखथों बहिनी। खाना ला ते बनाबे राधा। हाँ या। राधा, ते तो नवा नवा ई घर में आहस राधा, अभी तोला का सामान कते कर हे, का सामान कते कर हे, अभी तोला मालूम नहीं होही नी। बात तो सही हे। ते कल अइसे करते राधा, हाँ? ते जाते तरिया नहाय ला, तो रात ले मैं खाना बनातेंव, मेहमान मन आतिस, खाना ते परोस लेते। अइसे? हाँ राधा। त तरिया कती डहर जाथे या? एदे बीच गली में राधा, अउ जल्दी आबे राधा, जल्दी आ। का बतावँव बहिनी मैं, का बतावँव, ये घर के हाल। ये घर तो एक ठन मोर स्वर्ग बराबर। अब ये घर के आदमी मन ना, हमर सास ह तो 16 आना हे, 16 आना। अउ हमर ससुर 16 आना बर 17 आना। डोकरा, पूरा 420। अउ हमर आदमी के बारे में का पूछबे बहिनी, मार दिखथे या सैघोना गोला बराबर रच रच ले यार। पर पूरा घोर्रा हे, चीरबे त एक ठन तख्ता नी निकले। पर एक ठन हवे ये घर में मोर का। आई, इही हमर सौतिया। आखा टोनही हे बहिनी, टोनही नोहे भइया, सोदे हे सोदे। अब ये टोनही सोदे के साथ में रहूं त मोर जियन खान दिही वो। दई रे दई, ये तो 8 दिन ना 4 दिन बहिनी, मोर जिया के कच्चा करा दी। भगवान कसम भइया, अगर ये सौत कोई मोर घर ले बाहर निकलही ना, त ये घर में मोला एक प्रधानमंत्री के पावर मिलतिस। त तोला टिकट मिलही त? तेकर ले कइसे करे म बनतिस या? ते मुसवा दवाई खा लेते का? अच्छा, अब मोला एक ठन तरकीब सूझिस। मोर 14,000 पैसा चोरी होगे, मोर जेवर गहना चोरी होगे कहिके ई करा फातू फातू बइठ के रोवत रहूं। ये बात ला सुनही घर के सियान मन ह, ये बात में झगड़ा होही, आगी लागही। अब ये कर निकाला ये घर ले। होई। मैं गरीबिन मर जाए रहितेंव बहिनी। ए सुखराम, तुंहर गांव कोन ला कतिक झन मर गे कथे जी? कोने मरिस ते हा? ए दाऊ। काय भइया? अरे भल्ले जोर से अलहन आ गे यार। अलहन? हो। कहाँ गा? अरे हमर ही गांव में। हमर मंगिया टोला में? हो। तोर दिमाग सही नहीं का जी? भगवान कसम गा। अरे भगवान कसम घलो कथे यार, नहीं यार मास्टर, अभी हमन आत हन। कहाँ ले? अरे वो खेमराज घर साहू गले गा। हाँ। नवा बइला हे। हाँ। चलो न दाऊ जी, चाय वाय पी लू किहिस। बस चाय पिए हन, आके बइठे हन। ओहो, जइसे तुम वो घर ले निकले होहू दाऊ। अरे। अउ घटना घटिस गा। अरे, अरे, अरे। ओ, अब तुम तो जानते हो, हाँ। हेमराज भइया नवा नवा बइला हे। ओकरेच बर तो चाय पिए है नी? अब वो नवा बहू खात के डोकरा एको दिन खान नी पइस गा। कोन, रूपसिंग बबा गा? ओ? अरे, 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 अरे। मंगिया टोले वाला बतात हे सरजू, डोकरा ल मंझन कुन सुते सुते मर गे कथे यार। अरे राम राम। हाँ। आदमी जोरदार रहिस यार। लायक में। अभी चाहन बइठ के। हाँ। तो एक काम कर तो, ओतिक व्यवस्था ते कर। ओतिक के ते निपटा। हाँ, हाँ, हाँ। आओ। राम नाम सत्य है। डोकरा खाए पिए मस्त है। सुनो, सुनो गाँव वाले, 55 ठन लकड़ी, 55 ठन छेना हमर बखरी में लेग देबे वो। का रोथे बेटी, का होगे दाई? अइसन दुख ला नइ जाने रहितेंव बेटी, का होगे दाई? चुपे रह ना वो, का होगे? चुपे रह ना दाई, का होगे वो? चोरी होगे सियान। चोरी? हाँ, सियान। का चीज के चोरी होगे बेटी? अउ का चीज के चोरी कथों सियान? हाँ। मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी होगे सियान। 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे? हाँ, सियान। अरे भगवान, किस्मत फूट गे, किस्मत फूट गे, किस्मत फूट गे। ए तो मोरो डहर पछ ल करिया डोकरा। एला कहाँ कर रहे बेटी? संदूक में हो। संदूक में? हाँ। अउ ते कहाँ गे रहे? अई, मैं तो तरिया नहाय ल गे रहेंव ससुर मन। तरिया नहाय ल गे रहे? हाँ। अउ घर में कोन रहिस हे? उही बात, ही बोटर्री ह तो रहिस हे। घर में बोटर्री रहिस हे? हाँ। चल तो घर में जा, चलो, चल, चल, चलो चल। ससुर मन, मांग दूँ त मोर जीव ला। ददा, ए ददा। अरे। कहाँ यहाँ पेटी ल धर के होत होत जात हस गा? छुरिया जात हूँ, छुरिया। छुरिया जात हस? हाँ, हाँ। त काली तो छुरिया लाय रहे, त का रात दिन तोर छुरिया जवई गा? ये बता, ते कहाँ गे रहे रे? मैं कहाँ जाहूँ, मैं मोर महाप्रसाद घर गे रहे हूँ। घूम बढ़िया, घर में का हाल होगे पता हे? का होत हे? राधा के 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे। राधा के पैसा कौड़ी जेवर गहना चोरी होगे? हाँ, हाँ। चल तो मोला घर डहर। चल, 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 चल रे। चल, ए, चल। ए, ए, दादा। हाँ। ओती जा ले, ते पेटी धर के मार, तन तन, तन तन लाहस, तभी धर के लेगस नी। अरे सपड़े ते धरना रे। कोन हा? ए, मैं हाँ। नी धरों, नी हाथ ला डोहार में रहे रहा। नी धरस? हाँ, हाँ। ए किस्मत वाले डोकरा हे। दू बहू, एक बेटा, संदूक धरे डोकरा, चल रे डोकरा। कहाँ वो राधा? ए पार्वती। ए, मितान मन आथे जी। अही काबर नी आही? अरे, एदे मड़ई रिहिसे, त घटन सगा सोदर आहे, अब्बड़ भीड़ घलोक रिहिस ओकर दुकान ह। अउ कस पार्वती, हाँ? ओ दे बोरिंग कराए तहने वो, हाँ? हमर गांव के पनिहारिन मन बतात रहय, तुंहर घर डाहन चोरी होगे गा, चोरी होगे कहिके, त हमर घर डाहन का चीज चोरी होगे हो? हमर घर चोरी? हाँ? अउ का चीज के चोरी आ? अउ का चीज के चोरी, अउ का चीज के चोरी आ? मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी होगे। तोर जेवर गहना चोरी होगे राधा? त तोला कैसे कहाँ रखे रे बहिनी? संदूक में। ए दई, कोन चोराइस होही वो? त कस वो? हाँ? ते कहाँ गे रेहेस त वो? आई, मैं तो तरिया नहाय गे रहेंव जोड़ी। ए ह मोला तरिया नहाय भेजे रिहिस वो। तरिया गे रहे जी राधा, तरिया नहाय ला? हाँ, ए भेजे रिहिस जी मोला, हाँ। हाँ, ते तरिया नहाय ल गे रहे। हाँ वो। अउ कस पार्वती? हाँ जी। ते कहाँ गे रहेस? मैं तो घर में खाना बनात रहेंव जी। हाँ, ते घर में खाना बनात रहेस? हाँ। त कस पार्वती, हमर घर कोई बैठइया उठइया आ रिहिस का? आज तो हमर घर कोई नइ आ रिहिस जी। आई, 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 आई। हाँ, त घर ला सुन्ना देख के ते ह दूसरा घर बैठे ल गे रहे होबे। हाँ। ये तो माईलोगिन मन के परेशानी हे। बने पूछा। हाँ, पक्का गे रिहिस होही ना। गे रिहिस होही। पड़ोसी के बैठे ल जाहूँ। नवा नेवन्नी बहिनी मोर घर में आही, त दुनिया देखइया मोला का कही जी? बने सुरता कर, सुरता कर। फालतू में है। बस सुरता करके बता। मैं नइ जानों राधा। का थोड़ा नइ जाने? जानों राधा। बड़ा अजीब बात हे। ना घर में कोई बैठइया उठइया नइ आहे, ना घर ला छोड़ के ते ह दूसरा घर नइ गे हस। अउ घर में दू दू झन डौकी रह के काकरो कानून में खबर नइ हे। बढ़िया, एकरे सेती सियानी सौंपे ना मोर सियान ह। होगे, अउ दिन ठेंगा धर के मिही मुहाटी में बैठे रहूं, त तुमन बने रहा तो गा। घर की इज्जत बाहर में जा, चोरी, चोरी चिल्लात हो, चोरी होथे ते कहाँ गे रहे? मैं कहीं नइ जानों, मैं मोर महाप्रसाद घटा गे रहेंव। ते तोर महाप्रसाद गे रहे? हाँ। अउ ते कहाँ गे राधा? आई, मैं ओदे तरिया नहाय ल गे रहेंव ससुर मन, मैं तरिया नहाय ल गे रहेंव। ते तरिया नहाय ल गे रहे? हाँ दाई। अउ ते कहाँ गे रहे पार्वती? मैं घर में खाना बनात रहेंव। घर में खाना बनात रहे? हाँ। घर में कोई आदमी आ रिहिन का? आज तो हमर घर कोई नइ आ रिहिस। कोई नइ आय? हाँ। हाँ, घर ला छोड़ के गे रहे हवे। घर ला छोड़ के से डेरा उठे नइ निकले हों। भाई, घर में कोई आदमी नइ आहे, ना घर ला छोड़ के रहे। हाँ। चोराइस कोन? हाँ। ये दादा। ये छुट्टी ना। ये दादा, ये दादा लगा। देख रे बाबू, तोला समझा के जात हूँ, ये लइका ल एक अंगरी मत छुआना। हाँ। ये हमर घर के अनकुंवारी। अब ये घर ला बर्बाद करे, अच्छा कुछ पर रे मुड़ी कान फूट जाथे। फोकट के फोकट कलंक मत लगा। बस, चाल लते ले दुनिया भर गोठियात हे। हाँ। घर में कोई अतिक बार चोरी के कांड होथे ना, त कोई भी सियान आदमी मन के आत्मा जलथे, तभे ये बात ला बोलथे। जानेस? कस वो? हमर आत्मा नइ जलत होही, हम ये घर में छोटे से बड़े होन भाई। नानचन चीज ले चोरी होत नइ जाने। हैं? आज तोला लायो, 2 दिन होइस ना 4 दिन, अउ हमर घर में चोरी होगे। त कस वो, मैं तो तरिया नहाय ल गे रहेंव ना। कहत तो हस। अब ये घर में कथे ये ह। ये कहत हे। ना घर में कोई बाहर के आदमी नइ आहे। नइ आहे। ना घर दुवार ला ये छोड़ के नइ गे। नइ गे हे। तब वो कैसे वो जेवर गहना पैसा कौड़ी के अइसे हाथ गोड़ रिहिस होही ना, जेमे रेंगत, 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 वो चुरिया को बर्तन होही। अरे अइसे कैसे रेंगत रेंगत जाही? घर के चीज ला कोई ना कोई चोरा होही, तभे तो गे होही ना। त मैं तुमला पूछथों भला, ये जेवर गहना ला कोन चोराइस होही? अरे इही बात ला मैं जानना चाहत हों, ये गांव में काकर हिम्मत होइस जो मोर घर में आके चोरी करे के प्रयास करिस? इही बात ला मैं जाने के प्रयास करत हों ना। ते जाने के प्रयास करत हस? अउ नहीं ते का हो? ए भगवान, 17 जोजन ले महाप्रसाद गले अभी आत हस वो। त ते काला जानबे कोन चोरा हे तेला वो? ते काला जानबे? कोन चोरा हे तेला तो हम जानथन, हम। ते जानथस? जानथन। ते जानथस राधा? जानथन नहीं का? ते जानथस ते बता बहिनी, चोराय कोन हे तेला? हाँ, जानथस ते बता भाई। बता। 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 बता ना। बता। बता, बता के मैं जैसे टेटका सरी मुड़ी हलाय मैं। अच्छा, ये जेवर गहना कहाँ के? पैसा कहाँ के? ये जेवर गहना तोरे हो तो। हाँ, ये जेवर गहना तोरे मो। टूटा पेटी धर के आ जाकर गोठ ला देख ले। ता टूटा पेटी धर के आओ। ता तो को धर के लाओ करे। नहीं, संदूक पेटी धर के लाओ। अरे, संदूक पेटी तोड़ के लाओ। ते देखे, ता तो राखे फुट के मोटाई तो। अभी एक मुटका पढ़े नहीं तो क्या करे करूँ बता तो। मैं वतका जान के पढ़ता तुम्हें आदमी तो है नहीं। मोर पटर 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 लगे हे। ते कोन ला चुप करा सासू? तोला। कोन ला? तोला, तोला। ते कम पेट का बनी हो। मैं तो मत करी तो दबोरी तो बता तो हो। अइसने करही कहि के मैं जाने रहते नहीं। तोर घर में मर जाए मैं नहीं आते। नहीं आते, नहीं आते, भगवान कसम भैया नहीं आते। एक कटा हाथ लेते भाई नहीं, ये दे झुलाती, कहीं एको ठन घुंघुटी नहीं उड़ही तइसे। अब मोटा रहे तो रटा उड़ जाए। हाँ। मर जाए जा झुलाती। चुप तो रहो। चाक ले पर तेकर मुर्दा रेंगा। तोर मुर्दा मैं निकाल रे। अरे तोर चाल ला निकाल। क्या मोर चाल ला जाने, का चाल ला जाने? अरे तोर चाल ला। 15 साल हो गए ये घर में आए, आज ले जब बात बच्चा के टोनी पक्षी। ना राधा, ए घर में आज के जब बच्चा पैदा कर सकते, मैं देखो। ये खाट ठेंगा ला, एकर गोड़ हाथ ला टोर के बैठा रही देखो। लाहो लेवत हे, लाहो लेवत हे। भइगे, भइगे, लाठी लू बातस भर, तोर मरई म ठिकाना नइ रहय। ते अंते तंते मत गोठिया, बतात हँव, हाँ। मोला मारबे ना? नहीं, तोर आरती उतारहूँ। मोला मारबे ना? ले ओला सुस्ताहा मारथस तइसे ना, महूँ ला बड़ा आराम से मारबे। चाहे बासी पेज खा के मारबे। चल, मैं गिनती गिनथों ना, ता चालू कर देबे, आई? चल। एक, दो, तीन, मारना स्टार्ट। चल मार। ले मार। ले मार ना। घुच ओढ़ा। ले मार। घुच। ले मार। घुच। ले मार। घुच ओढ़ा। ले मार, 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 मार। मार, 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 मार। मार, तर, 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 का, ता, तेरे को हाथ में, तर, तर, तर। दुनिया में राम राज गाज बीता, संसार में काकरो खड़ी तो मोर जेवर गहना पैसा कौड़ी चोरी होय। मोर आत्मा का, का, तो मैं जानू दे। तुम्हारा सब राम रंग दे। मैं वतका जान के मर जातों, मैं आदमी नो हे नहीं। बढ़िया चलत हे तुहर महाभारत ला। भिड़े रहो गोल्लर बरोबर। अब कहाँ सुनो तुमन हो? चलत हे तुहर झगरा बढ़िया। दिमाग खराब कर दे। अइसने करही कहिके हम जाने रहते। ए घर में हम मर जाए में नइ आए रहते। हाँ, अइसने रोना रो, तहन कथे चोरा के लेगे नहीं, ते घर में लान के मड़ा दिही का। मया करके लाले हमला फटाफट, फटाफट मार दे, पीट दे। चलाए डा। मत छुआ। कइसे करथे बिन सुराट के वो? चला के हो ना। मत छू कह देंव ना। चुप ना, एके मुटका मारे ते फुस फुस करत हवस। जा ना, तोर भदही डौकी कर गोठियाबे। हमर कर का बात, चल ना, चल ना, चल ना कथों। चुप ना, भूत बाई सरे का। भगवान कसम राजा, हमर झूठ बोले के आदत नइ जोड़ी। हमला डॉक्टर ह झूठ बोले से सब मना कर दे हे। तोला डॉक्टर ह झूठ बोले से सब मना कर दे हे। हाँ। दुनिया के डॉक्टर ह सूजी लगाथे, त खट्टा मत खाबे कहिके मना करथे। एला झूठ बोले से मना कर। झूठ बोले से मना कर। चुप ना, एका कनिक बर रोवत रहथस, मोला अच्छा नइ लगे। रोवों नहीं, कइसे करूँ ते मैं? ते मस्त मुच मुच अइसे हाँसत रहे कर। ही, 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 ही। हे, लड़की, एक काम कर, ए तोर चुंदी मुड़ी ल बढ़िया कोर, अउ बासी पेज खा, अउ तोर रूम में रह, मैं मांग के लात हूँ। मांग के लाबे? हाँ, मैं मांग के लात हूँ। जा मांग के ला। हाँ, मैं लात हूँ। जा जल्दी जा। पार्वती। का? देख पार्वती, हमन जिंदगी में झगरा लड़ई नइ होवन भई। अरे का नान नान बात में झगरा लड़ई होथे कथों। अरे ये जेवर गहना ल पहनहूँ कहिके मांगत हे। अरे निकाल के दे दे ना भई ओला। काबर झगरा करथस कथों। ए जी, ओला मोला राधा कथिस, दीदी, मोला जेवर गहना पहिरे के शौक लगे कहिके। ते मोर छोटे बहिनी ल उतार के नइ देतेंव का? अच्छा! मोला जेवर गहना पहिने के शौक लगतिस त मैं तोला मांगतेंव, वो तोला। मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी। मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी। त ये महारानी मोला जेवर गहना निकाल के देतिस, अगर मोला पहिने आतिस, अरे मोर साधु का निकाल दो का? अरे मोर साधु का निकाल दो का? अरे साधु का ते तो चुप रह लक्ष्मी, ते तो चुप। मैं तो मांगत हूँ का हो? मैं तो मांगत हूँ का? ते मांगत हस? मांगत हों नहीं ते का हो? काला मांगत हस हो? मांगत हों का? काला मांगत हस? मैं मांगत हों। पूरा छोड़ के कोठी आतस। काला मांगत हस ते? मैं मांगत हों का? मैं मांगत हों। मैं मांगत हों। मैं मांगत हों। अरे चुप! अरे चुप! पार्वती। का? देख पार्वती, ते तो जानत हस रे भाई, ये झगरा लड़ई मोला बिल्कुल पसंद नहीं हे। अरे का नान नान बात में झगरा लड़ई होथे कथों रे भाई? अरे वो तोर छोटे बहिनी हरे ना, जा, वो जेवर गहना पहनहूँ कहिके मांगत हे, चल जा वो निकाल के दे, चल जा। हाँ जी, तुमन सही बात ल कहत। का होइस? अब तुमन का कहत हो, का बोलत हो, बात ल मैं समझ गेंव। का होइस? का होइस? जेवर गहना ला राधा पहिरे ते घरेच में रही, मैं पहिरहूँ ते जेवर गहना घरेच में रही। ये दे भाई, ये दे सलहा गोठ हरे। अरे अइसने रहतेव त घर में काबर झगरा लड़ई होतिस? चल जा, वो निकाल के दे। अउ देखो, झगरा लड़ई नहीं होने भाई, मैं बता देत हूँ। अच्छा, अब कइसे जेवर गहना उतारत हस वो? चोरी करके, चोरी। मैं तोर जवार गहना चोरी करके पहिरे हंव बहिनी। चोरी करके पहिरे हस? का के ला पड़े रे? चोरी करे त? मैं तो चोरी करके पहिरे हंव बहिनी। चोरी करके पहिरे हस? का के ला पड़े रे? मैं तो आते भार देख के जान डारेंव तोर मसक ला कि तोर मन में कपट हे, पेट में दांत करके आते भार जान डारेंव। राधा, आज मोर मन में कपट रतिस बहिनी, तोला घर में नइ लवातेंव राधा। कोन से मार मोर उद्धार कर डारे, कोन से मार तीन मारे, जो मैं तो राधा, हमर असन गरीबिन अनाथ ल तें का डराबे राधा। जानो मानो अपन दाई बाप घर ले जेवर गहना ला पहिने। ए राधा, जबान संभाल के बात कर राधा। आज मोला कहि ले ते कहि ले, मोर मरे महतारी ला मत कह राधा। काला? तोर महतारी ला, तोर बाप ला। मिलगे तोर जेवर गहना, अउ जी जुड़ाइस। कमाते ना घाम पियास में, तब पता चलतिस। घर में खुसरे हो, अउ खात हो मुसवा सही, फोल फोल के, फोल फोल के, ए छानी ओ छानी कूद के। ए, चलो तो, ओ चिखला बता हे ना, एके झन जाके तहूँ ए ढंग के धान ल जगाबे। वो, तहूँ जा तो, तहूँ ए डार रोपा लगाए लगबे। चार दिन घाम में खड़े होके काम करहू ना, तब पता चलही कि जिंदगी कब, कहाँ अउ कइसे कर सकते हैं। फोकट में नइ करना भाई। घर में खुसरे खुसरे खात हो नहीं, अउ मोटात हो तेकर सेती मुड़ी में चढ़ गे ते हाव। आई, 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 आई। तोर केहे के मतलब हे, जे दिन के मैं तुंहर घर में आहूं, ते दिन के मुसवा कस फोल फोल के, फोल फोल के, मेछरा मेछरा के, नाच नाच के, नाच नाच के खात हों ना। ते बिहने ले रांधत त ताते तात, मोर बकायदा अइसे कुर्सी में बइठार के, अइसे धुक धुक के, धुक धुक के चला, चला, चला। नहीं, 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 भाई, जे दिन के हमर घर में आस नहीं, ते दिन के बाद झकाझक, झकाझक कमात हस नहीं। शरम नहीं लागे, गोठ गोठियात ते हा। आज एकर हराट कट कट के मारे, मैं बिहनिया के नहाय नहीं, खाय नहीं होते। नहाय खाय नहीं हे भाई, त रंधनी खोली के चाबी धर के मैं अइसे गली में नहीं घूमत हूँ। तब वो तरिया ले नहा के आ, तोर फुटपाट के मिले पट के मैं गली में जाऊँ। मेरा टांग ले दे तो, बोरा मत रबे, हाँ। मोला मारे बसबे ना, तो लाठी अइसे रब लूटथे। ओकर में जाबे, आरती उतारबे, अगरबत्ती खोज। ए जोड़ी। का होगे? ये लुगरा मोर हे वो। ये लुगरा तोर हे? हाँ, ये लुगरा मोर हे। कइसे गोठियाथस राधा? ये लुगरा ला तो मैं तोला खुद ही पहिरत नइ देखे हों। ते मोला पहिनत नइ। हाँ, त तोला मोर पहिनई ओढ़ई कहाँ के दिखही वो? तोला बड़की के दिखथे ना? काबर? काबर के घर में छोटकी भैया नहीं? मोर कोई इज्जत नहीं, मोर मान सम्मान नहीं, मोर बेइज्जती नहीं करथे। अच्छा बात कर, मोर तो कोई इज्जत नहीं है। राधा, राधा, ते बात ला कहाँ से कहाँ खींच के लेगे था? मोला कुछ समझ में नहीं आय भाई। अई, अभी मैं दीपावली गे रहेंव ना, त मोर सियान दाई लेके जोर दे रिहिसे ये लुगरा ला। संदूक में रखा रिहिसे जेवर गहना पैसा कौड़ी। अउ ये जेवर गहना पैसा कौड़ी निकाल निकाल देख पाइन मोर लुगरा ना, तय करा के फूट गे। फस फस करते खून के लात मार तो पोटी पाटा निकल जातिस। भाग से एको झन लोग लइका रहतिस ते कइसे निकारते रे? ठगरी बांझ गतर के, ते तो बांझ के बांझे रहे। पार्वती, ये पार्वती। का होगे? ये का सुनत हों मैं हा? का सुनत हो तुमन हा? ये लुगरा ल मोरे कथे राधा। ये लुगरा मोरे, तेला तो जानते। ओ, ये भगवान, ये कथे ये लुगरा मोरे, राधा कथे ये लुगरा मोरे। फेर मैं कहत हों ना, वो लुगरा ल मांगत हे, चल जा, वो निकाल के दे, चल जा। ए जी, आज मोला जेवर गहना के, मैं जेवर गहना ल उतार के। ए भगवान, जेवर गहना ल उतार के कोन से मुड़ी के बोझा ल उतार डरेस? कोन से मुड़ी के बोझा ल उतार डरेस? बहुत बड़े तीर मारे आज ना। पहिरे साड़ी ल उतार के नहीं दे सकंव जी। पार्वती, मैं कहत हों ना, ए लुगरा ल मांगत हे, चल जा, वो निकाल के दे, चल जा। जी, आज ए घर में राधा के इज्जत हे, वइसे तो मोरो इज्जत होही का? इज्जत, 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 राधा के इज्जत हे, पार्वती के इज्जत हे, इज्जत तो मोरे नहीं हे ना। वाह पार्वती, वाह, बहुत अच्छा बात बोलेस। अरे, बार बार बोलिस मोर दाई बाप मन ह कि ये बहू ठीक नहीं कहिके, लेकिन मैं चंडाल, मैं चंडाल अपन मुड़ी में चघा के रखेंव, ई दिन देखे बर। अब चघा, चघा, अब मुड़ी में चघा, मुड़ी में चघा ले बात करथस। ये मुड़ी में नहीं चघातिस, ये तीन तक नहीं में आतिस। तो देख, देख, मत मार रे। अब चघा मुड़ी में, मुड़ी में चघा ले बात करथे। अपनो तो इसने हो कहीं नहीं कह सकते। पार्वती, ये लुगरा के नाम लेके घर में झगरा होथे। मैं नहीं चाहूं कि घर के झगरा वो बाहिर में जाए। एकर से पहिली ओ साड़ी निकाल के दे, चल जा। जी, आज पहिरे साड़ी ला मैं बीच समाज में उतार के दूं, ते तुम्हारी इज्जत का देख पर। पार्वती! जबान संभाल के बात कर पार्वती, वरना तोर जबान खींच लूं। अरे ते का, अउ तोर औकात का, ते बोले ते सिखो बर हस मोला। नहीं। वाह पार्वती, वाह, बहुत अच्छा बात कहेस ना। अरे, ये लुगरा के नाम लेके हमर घर में झगरा होत हे। अउ ते मोला इज्जत सिखो बर हस ना? ये लुगरा मोरे। पार्वती, मैं नहीं चाहूँ कि हजारों साल के महाभारत हमर घर में हो। ये लुगरा। एकर से पहले ये लुगरा। साड़ी ला। ये लुगरा। ये लुगरा मोरे। ये लुगरा। ये लुगरा मोरे। अरे, ये लुगरा। तोर मुर्दा निकल जाथे। अरे, उठ। मोर घर के दरवाजा खुला हे, मोर घर से बाहर निकल। निकल नहीं, ते कहाँ तो जाके। अरे पार्वती, न तो ते घर लायक हस, न ते बन लायक हस। अरे मोर लायक नहीं रे, नालायक। अरे पार्वती, ते मोर वो पार्वती नोहस, जो मोर उंगली पकड़ के सात भांवर घूम के मोर घर में आए रहेस। तोर मन में कपट आ गे दुष्टिन, अउ वो 2 टका के बाई के सामने में, वो 2 टका के बाई के सामने मोर कोई इज्जत नहीं रखे। अरे बाप रे। आज मोर से कोई अनजाने में भूल हो गिस होही जी, ते मोला क्षमा कर देव। ए घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ? अरे हट! अरे ये पार्वती, ते मोर वो पार्वती नोहस, जो मोला खाना खवाए के बाद ते खाना खात रहे, मोला पानी पियाए के बाद ते पानी पियत रहे। तोर मन में कपट आ गे दुष्टिन, अउ वो बाई के सामने का, ये परिवार वाले सामने का इज्जत नहीं रखे। हरामखोर। जी, अतिक दिन हो गिस, मोला एक थपरा तय मारे नहीं रहे। अरे गलती भी तो नहीं करे रहे ना। अउ आज तो मोला का होगे? सुना तो, आज मोला लाड़ करे, दुलार करे, मोला के मया के झुलना झुलाए जोड़ी। फेर मोर भी परान हे स्वामी, आज ए घर ले मैं मर के निकलहूँ, फेर मैं जिंदा नहीं निकलहूँ। का कहे? का कहे? तोला मरे ल भाहे ना, तोला मरे ल भाहे, तोला मरे ल भाहे नहीं, तोला कतिक मरे के शौक चढ़े ना, तोला मरे ल भाहे ना, तोला मरे ल भाहे, कतिक तोला मरे के शौक चढ़े ना, मैं मारथों, तोला मरे ल भाहे ना। याद करो दिन के बाद ला। का बोले रहेंव मैं तोला? अरे सौत के बोझा बोहना, ए मामूली बात नोहे पार्वती। त ते का केहेस? मैं रेंगा लुहूँ राजा, मैं चला लुहूँ राजा। आज बाई लाए 2 दिन होइस ना 4 दिन, तोर मन में कपट आ गे, मोला मरे धमकी देस ना, ते मोला मरे के, तोला कतिक मोर प्राण ला ले लेबे जोड़ी, फेर तोर अंगना ला। काला टंगिया गोदो गोदो काट दूं। समझ का रखे हस? तहीं गोसैया, तहीं पोसैया। अरे, तोला हमर घर में पोसे पाले, तभे तो बाढ़े हस ना। तहीं जिंदगी के आधार। अरे, तोर आधार बन के खड़े हों, बिना तान के खड़े रहे। तोरी दुआरी ला छोड़ के जाऊं का? अरे उठ, उठ। कोई दुनिया में जा, कहाँ से जाके मर जा। फेर मोर घर में नहीं होना हत्यारिन, मोर घर में नहीं होना। अरे पार्वती, कतना मया दुलार के साथ में मोर घर में रखे रहेंव। आज मोर मया दुलार के वो हाल करके छोड़े हरामखोर। ते मोला मरे धमकी देस ना, ते मोला मरे के, तोला कतिक मरे भाते नहीं, मैं मारथों। लकड़ी जल कोइला भई, मोला जल्दी भयो राम। मैं पापनी सी जली कोइला भयो ना। कर्महीन सागरी गई, काम की की थी। हाथ मलत घोंघी भई, यह कर्मनी की। वास्तव में दोस्तों, ये दुनिया कितना मतलब के साथी है। मतलब के साथी है। इसलिए तो कोई संत ने जरूर कहा है। क्या? इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है? होता है। इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है? होता है। और जब वक्त पड़ता है यारो, तो सबका दरवाजा बंद होता है, सबका दरवाजा बंद होता है। होता है। हे भगवान, आज तैं मोला जनम काबर दे होबे परमात्मा? आज जनम दे फेर मोर करम ला अच्छा नहीं लिखे। अइसे लगथे बहिनी हो कि फाट रे धरती हमा जातेंव, तइसे लगथे भगवान। का करूं बहिनी हो, आज मोर कोख में बच्चा रहितिस बहिनी हो, ते आज ए घर ले मैं मर के निकलतेंव फेर मैं। का करों, मोर आदमी मोला घर ले मार के निकाल दिस बहिनी हो, मैं कहाँ जाऊँ? आज मइके में जातेंव दाई हो, मइके में महतारी मोला जनम देथे, भारी दुनिया ले छोड़ के मैं कहाँ जाऊँ? तेकर ले का करों भगवान? मैं कोई करा जाके मैं मर जातेंव तइसे लगथे। ई घरी ला छोड़ी जाहूँ कहाँ। दुनिया बहुत बड़ी बहिनी, ते कहूँ जाके मार खा ले बहिनी। लहू हो। बने ला सुनावो मैं हर अपनी कहानी। बने हो गे लकड़ी, लहू हो गे पानी। कोने ला सुनावो मैं हर अपनी कहानी। कोनो मेरे। जिंदगी चला। कैसे कटी बाबा रमता अकेला बनी में। बाबा रमता अकेला बनी में। साधु रमता अकेला बनी में। साधु रमता अकेला बनी में। बाबा रमता अकेला। हरिओम, हरिओम, हरिओम। आमा के डारी कोयलिया बोले बाबा, सुआ न बोले। आमा के डारी कोयलिया बोले बाबा, सुआ न बोले। एक मतलब के घरवाली हे, मतलब के घरवाली हे भैया, तो कथे कौन ये नंबर? हरिओम, हरिओम, हरिओम। हरिओम। वाह भगवान की लीला। लीला। वाह भगवान की माया। माया। इतनी ठंडी मौसम है, इतना घनाघोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में कौन दुखिया विलाप कर रही है? चलो चलकर पता लगाना चाहिए। ओ बेटी। कौन? बड़ा प्यार से मिलना बंदे, दुनिया में इंसान, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए तुम्हें भगवान। अमरनाथ की अमर कहानी कही सुनी शिव पार्वती, उत्तराखंड में आसन लगाकर बैठे हैं कैलाशपति। रमता जोगी बहता पानी, मैं साधु हूँ बेटा। साधु महाराज। हाँ बेटा। प्रणाम साधु महाराज। आयुष्मान भव बेटा। बेटा, इतनी ठंडी मौसम है, इतना घनाघोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में क्यों विलाप कर रही हो बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज मोर ऊपर बहुत बड़ी विपत्ति पड़ गई साधु महाराज। ऐसी कौन सी विपदा पड़ी है बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज एक बच्चा के खातिर मैं दुनिया में दर दर के ठोकर खात हूँ। एक बच्चा के कारण दर दर ठोकर खा रही हो बेटा। बेटा, क्या नाम है बेटा तुम्हारा? पार्वती महाराज। बेटा पार्वती, हाँ। लाओ, तुम्हारा हस्तरेखा देखकर हम बताते हैं कि तुम्हारा गर्भ में बाल बच्चा है कि नहीं। लाओ बेटा। बेटा पार्वती, हाँ। तुम्हारा हस्तरेखा तो बहुत सुंदर है बेटा। बेटा पार्वती, हाँ। तुम्हारे कोख में तो सुंदर सा बालक धारण कर चुका है बेटा। आगी लगी पहाड़ में, झर झर गिरी अंगार। अइसन साधु नइ रहितिस तो मर जातिस ई संसार। उठो बेटा। बेटा पार्वती, हाँ महाराज। दुनिया वाले कहते हैं, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, नारी से तो नर होता है ध्रुव प्रहलाद समान। बेटा पार्वती, हाँ। जीव बिना देह, नदी बिना वारी, तैसे नाथ पुरुष बिना नारी। बेटा पार्वती, हाँ, महाराज। इस जीव के बिना ये शरीर अधूरा है बेटा, वैसे ही एक पति के बिना एक नारी अधूरा है बेटा। हाँ। बेटा पार्वती, हाँ, महाराज। अपना पति अंधा हो या लंगड़ा हो या लूला हो, अपना पति परमेश्वर का स्वरूप होता है बेटा। हाँ। बेटा, जिस घर से आए हो उस घर में वापस चले जाओ, उस घर में तुम्हारा मान होगा, सम्मान होगा बेटा। हाँ, महाराज। बेटा पार्वती, हाँ। एक बात हमेशा याद रखना बेटा, माँ अम्बे की हमेशा पूजा याचना करते रहना बेटा। हाँ, महाराज। चलो बेटा, मैं अपनी आश्रम की ओर जा रहा हूँ, मेरे आश्रम के होते तुम अपनी घर की ओर चले जाना, मैं अपनी आश्रम की ओर चला जाऊंगा बेटा। हाँ, महाराज। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही जी। का सामान निकले तुम महाभारत ले। चुपचाप रहो, ठीक कर दूं, बता तुम्हें, हाँ। अरे ए, मोर घर बात ला मैं जानूं, तैं जाने। चुपचाप रहो, तमाशा लगा हो। अरे ए, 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 फट ले देहूं मैं, मरबे वाले बात नहीं चले, देख ले, हाँ। ए, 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 ए। ए, ए, ए। हाँ, बताओ। मैं हाँ, ये दे में देहूं, खटका हूं मैं। देख ले, आदमी आज सोचे के बिचारी हे मन। लाग ले, मोर एक तो एक, ए चुपचाप रह, रेगड़ू गढ़। बेहा, देख ले, सब घर बहू बेटी मन सुंदर खात कमात हे। ये झन चलवंती ला बड़ी खाही कमाई के, कहाँ मुड़ी में राख नाक निकले, कहाँ नहीं, काकर घर बहू ऐसे घूमत हे, दुनिया भर के अभी तक ले पता नहीं हे दादा। थुकले, थुकले बढ़िया हे, थुकले, थुकले। हाँ, मैं कौवा, वो कौवा पोसे, कौवा पोसे। हाँ। काला बरोबर घर हा नी लिपा हे, बर्तन नी मजा, गोबर नी ते नी देखत। हाँ। घर दुआर नी लिपा हे, बर्तन टठिया नी मजा हे, हाँ। गोबर कचरा नी निकले हे, त कैसे तुहर आंगर जांगर मार साजे? अरे बाप रे, पार्वती बेटी रहा, जरा जवाब ने कहा, तोला देख। ये दे, ये दे, ये दे। पार्वती के नाम ला लेते नोनी, मोर एड़ी गिरी तैसे मार। सारवन चाप देते हो। ले, ठाढ़े कूद ले, ठाढ़े कूद ले, बढ़िया, हाँ, ठाढ़े कूद ले। कैसे हो ससुर मन, वतका दिन ले? आहो। यहाँ हो गे बेटी राधा, त वहाँ हो गे बेटी राधा, त अनकुंवारी मोर राधा, त आज का हो गे तुमला मार? राधा, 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 राधा। आओ, ससुर के सामने डांस बता, बढ़िया हे, डांस बता, हाँ। ससुर के सामने नहीं डांस। मोला का कथो? हाँ। मैं बम्बई में जाके सलमान खान, शाहरुख खान के साथ में तक धिन, तक धिन, तक धिन, तक धिन। यहाँ का लाम दे दादा, तक धिन, तक धिन, ता वाले दुनिया भर के। त मैं तुमला पूछथों, एक घर के काम बूता के समसो फिकर हमला बहू बेटी मन ला रही के तुमला रही ते मैं? तोला का फिकर हे, पेरू कूद के पारी, आह तब के। तुम्हारा टी, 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 का सब टी, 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 टी। देखना तो। दादा, दादा लगा है। अच्छा हे, बढ़िया हे। अरे राम, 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 राम। राम, राम, राम। चल, जा राम, हो गे ना? का सोचत रहे हो, का होथे घर में? रामायण होथे, रामायण रे। हाँ, रामायण होथे। हाँ। ते बढ़िया टीका बतात हस, अब ये गाँव वाले मन बढ़िया बैठ के सुनत हे ना। हाँ। सुनत हे, दोनों गाँव में सुनत हे रामायण। देखा तो तोला। काला रे? दू चार आठ दिन होगे नी। हाँ। ये तोर जमीन जायदाद के बहुत ज्यादा घमंड। बहुत ज्यादा घमंड, बहुत ज्यादा बहुत ज्यादा घमंड। आज तो कुकरा बात के झगड़ में आए, आज कुकरा बात के झगड़ में आए। तो चुप रह, चल रहा, घर में जब ले घर धर के मुड़ी बोहे के रेंगत हवस। महूँ ल कथे का तुम्हर दमांद हवय? नहीं, तोर हा फिरी रही, फिरी, हाँ। तोला तो सबले ज्यादा मोर घमंड होगे ना, मोर। तेकर ले ए घर में तुमन बढ़िया हो भाई, मिही कोई कर जाके मरहूँ त तुमन ला बने लागी। आई, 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 त ते कहाँ जाबे मोर राजा? मैं कोई दुनिया में जाहूँ, तोला का करे? करे मोर गोलिंदा भांटा। ते दुनिया भर के मोर कर गोठ मत बका। त ते कहाँ जाबे वो मोर? कोई दुनिया में जाहूँ, तोला कैसे अब वैसे नहीं करे वो मोर अमलेश नागेश। अमलेश नागेश। अरे ते कहाँ जाबे तो? अरे वैसे देखो न बहिनी, बात उड़ा रोकबे तो फांसी हो जाहूँ कहिके जात बहिनी, रोक ना काकी तोर दमांद ला, रोक ना फांसी। हाँ, तुम्हर बेटा फांसी होल जात हो कहिके फांसी होल गिसे, फांसी होही तहाँ तुम्हर जीव ह जुड़े ही ना, काला मार सीतहा कोलिहा बराबर, भाग जगत हे। हाँ, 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 हाँ। मोर सरी जनम गे बेटा, ते कहाँ निकल गे बेटा रे। अच्छा, अच्छा, खिंचात हे तुहाँ, छी, छी, छी। मैं कोन ला बेटा कहों रे बेटा। अरे चुप रे यार। अरे चुप तो है। या, ठंडा में लोकवा मार देती, क्या कर दे रहती। ते तो मरे ल गे रहे का रे? चल, भारी रोना रोवत हे। हाँ? ए, मरे ल गे रहे का रे? त मैं मरहूं त तोर बने लगही। अरे मरइया ह मर के बतात हे। त ते मोर बाप हरस? का दूसरा? ते खुड़बाप हस, खुड़बाप। मोला खुड़बाप कहि दे रे। अरे बाप तो ओला किहिस राजा दशरथ, हाँ। जे अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्याग दिस। ए राजा दशरथ के हुकुम दे रे बाबू, चाहे मैं प्राण ला त्याग दों, हाँ। ते हा? हाँ। ते नी मरस दादा। का? हाँ। मोला जी त मत चला, मैं फांसी लगा के मर जाहूं। ते नी मरस। का? हाँ। जी चला, अरे मैं फांसी लगा, आज ले तोर दादा नी पास बाबू। भोरम मत रबे दादा। हाँ। ये मंगिया टोला गांव में नहीं, तोर सही मोर 50 झन दादा। अरे बाप रे, बता दादा नहीं, मैं जात हूँ काली पेपर छापही बाबू। जा, पेपर छपइया, मोला परेशानी करे, मैं जात हूँ। अइसनो सियान घलो का सियान हरे भाई, घर ला पूरा दौड़ के रख दे। आन दे यार। हलाकान कर डरिस। ए। माथा पच्ची। हेमराज भैया, कहाँ जात हस जी? कहाँ जाबे यार? अउ कहीं खबर नहीं बतास, ओ छोटकी भौजी के लोग लइका अइस ते नहीं अइस? का जरे म नून ला डारथस चेतन? नहीं, मोला आरो नहीं मिलिस त कथों का। चेतन। ओए। ते तो जानत हस ना। काला? हमर घर में तोर दू झन भौजी रहिस। हाँ। ओ छोटकी लाय, ओकर बुध में आके मैं वो बड़की ल मार के निकाल परेंव भाई। ओह, बड़ जान नाम कमा डरे। हेमराज भैया, जेन बड़की ह तोर घर ल संभाले रहिस, आज ओला घर ले निकाल दे। काली नवा नवा बाई आय, जेकर बस में होगे, धिक्कार हे तोर जइसे मेढ़वा ला तो साले चुर्रू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ते सही बात कहत हस चेतन, मोर असन आदमी ला जिए कोई अधिकार नहीं हे, मोला मर जाना ही ठीक हे। मरो, तुम्हर घर संस्कार नहीं हे। चेतन, इही बात ला केहेंव हमर घर सियान ला। ददा, ते हमर घर के सियान हरस, दू झन तोर बहू हवे, दूनों झन ला बढ़िया समझाते कहिके, त वो ददा डोरी ल धर के वहाँ तन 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 फांसी लगाए बर चल दिस यार। मरे गिस हे? हाँ। ओला मरन दे। नहीं चेतन, चल रे, कोई कर होही धर के लाबो भाई। मोर जात ले ट्रक में रेता जथे। रे, ओसन मत कह। चल तो। अरे चल रे शरीर, रहना नहीं हे, राम के नाम लेना हे। अरे जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम आही गा। चले के बेरा काम आही हो, चले के बेरा काम जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम आही गा। जाए के बेरा काम आही हो, जाए के बेरा काम आही गा। बोल दो गुरु घासीदास बाबा की जय। ते कइसे करत हस घासी? मैं तो हो गेंव फांसी। त ते फांसी लगाए के बगुला नहीं जानत का जी? अरे गोड़ में माढ़े नहीं रख रहा। ये हमर गांव के मेहर में फांसी लगाइस, 2 मिनट में केच ले जीभ ल निकाल दिस। अरे हम नियम से होथन, नियम से। का नियम से होथस? का नियम से? हाँ। अरे रुख ला काटबे, तरी ला त रुख मरथे नहीं। हाँ। ओसे तरी ल बांधे डमरी। माने तोला मरे बर अब 1 महीना टाइम लगही। ये कई महीना लागे, तोला का करना हरे? अरे आदमी मरे बर हे त ये हा काबर लगे? अरे ए, अरे ए, अरे, अरे। देख अब कर देथे साले ला। चल गा ददा, मरे म का भनी बने गा। अरे घर के मुहाटी में रबे, तोला देख देख के घलो रबो। ददा, ते कइसे एके झन झूलत हस गा? ते कइसे एको रुपया नहीं दे रहे ददा? अउ मैं बेद गेरू घाट के मड़ई में का खजानी खाहूं गा? तुमला पइसा के जरूरत हे, ए गांव भीख मांग। सकलही ना, तहन मोला बताबे, कोकड़ी जाबो मंद पिए ला। चेतन, हैं? ते मोर बाप ला मार डरे। नहीं मारो। अब तोर नाम लेके पुलिस थाना जाहूं, देखबे ना। अरे नहीं रे बाबा। ये रे, कहीं नहीं है रे, जो हालत है रे। ठट्ठा ठट्ठा लगात रहे हम बइहा नहीं तो। चेतन, ओ? मोर ददा कहे रिहिस रे, ए धान पान के पइसा ही धान मोर मा गाड़ी लेहूं कहे रिहिस चेतन। नीत ले बस गाड़ी, तोर ददा होगे कबाड़ी। मोर पान खवैया ददा, मोर चाह पियैया ददा। नी रो, चुप नी रो। मोर लाड़ू खवैया ददा, मोर लाड़ू खवैया ददा। अरे दसकरम के दिन का लाड़ू ल देबो गा? ए गाल पूरा बफर सिस्टम देबो। मत रो, हेमराज भैया, मरने वाला मर गे, रोने वाला गंवार, मन ल संतोष कर, छाती म पथरा ल धर। दे रे, कथा ते नान बुटुक ला बीन के दे भाई। कइसे चिरई मारबे? रह तो मोला देखन दे। ए बाबा, वो दिन के एला तो मैं सिरतोने मरी गे होही कहत हों, ते वो हाथ ला झुलात झुलात ओकर नाक डहर लेगथों त हवा ह भूस भूस, डोकरा मरे नहीं हे, तोला डोकरा मैं मार के तोर पोस्टमार्टम। ए! अरे, ए, दादा, ओए! नी मरे हस गा? एका का नी मरे हंव रे? मैं मर गेंव कहिके पक्का रोवत हे डहरऊ। हाँ, त एला दे, मैं छोटे बड़े थोड़े ना। दे डर दोबला, एकर पोसन दे ना रे। तोर ददा ल मर गे कहिके त 4 कोरी 80 रुपया के तीखा ले हों। तीखा वाले। रेमट ल पोत देबे। दोबला। हेमराज, मरे म काम नहीं चले बेटा, घर के चरित्र समझ के जा, पार्वती बेटी ला त घर सुधरही, नहीं त घर बिगड़त हे बेटा। हाँ, अब पार्वती ला त राधा ले गेला ला मोर बुता हे का? जा रे लल्लू। मैं नहीं जात रहूं। जा रे गोलू। मैं नहीं जाऊंगा। जा मोर दादू। मैं नहीं जाऊं, क्या अरे ना? जा। बड़े, बड़े, बड़े। ए कहाँ लागे हवा करे फेर रे? मुहू ला जोर के चारा बांट ले, चारा। चारा बांटबो बेटा, चारा नहीं बांटबो। कोन ला लाय के बात करते मैं? पार्वती ला। हाँ, पार्वती ला लेव। पार्वती के साथ में 14 झन अउ ला लेव। दावन के दावन अइसे दौरी फांदहूं। सियान रहि के ना, उही मेढ़िया मस अइसे टुकु, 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 टुकु। काला मार बोट ले देखा तो। उल्लू की तरह। हाँ, मैं उल्लू हूँ, तेहा घुघुआ। अब इधर टुरा खुश रहा है। जा रे गोलू, जा रे गोलू, दिखत हे चेपड़ू। तोरे मारे लइका हा चेपड़ू हो, तोरे मारे हो। का तू लइका खात में तो तुम्हें? ए खा दे, अंग में लगे ता। रहन दे, रहन दे ससुर मन। हाँ। पार्वती ये घर में ही राधा वाला इसलिए निकल जाही कहा तो। हाँ, निकल जाबे कहा तो रे। बैठे बैठे संपत्ति जायदाद में जानवर होते हैं। हाँ, तोर दाई ददा घर जोर के लाहा तेल खाबे। त हमला का गरीबिन घर के बेटी समझ गे हो? कौन सा मुख्यमंत्री घर बेटी ते हा? त ये घर में कैसे लुके के क्या हो? कौन सा हाथी घोड़ा धर के आए? तोर बेटा ये घर में लाए, सब ये घर में होते हैं। हाँ, बेटा ला है, खाही कमाई के ला। आ है तब ले, ओला किट किट किट, ओला किट किट किट, ओला किट किट, दुनिया भर ले लगे हते हा। शांति मारिया देवता, हाँ, लानबे मन ला तरफ दे में मारिया बा, हाँ। सियान आदमी मन के अति गुस्सा होय ठीक नोहे भैया। हाँ। एक आध दिन तुंहर ब्लड प्रेशर बाढ़ जाही, तुमला लोकवा मार दिही, लोकवा। रेंगत रहो त ऐसे, ऐसे, ऐसे। लोकवा तोला मारही, देखबे नहीं कहा, लोकवा तोला मारही। रहन दे, रहन दे ससुर मन। हाँ। ये राधा वो डाल के चिड़िया नोहे। कहा? जो तुंहर ऐसे ताली मारे से उड़ जाए। अरे उड़ जाबे, कहा तो रहो कि कुड़ित जाबे तेहा। कोन हे? तेहा। कोन हे? तेहा। अरे मैं 14 घाट के भर गया, 14 घाट के। अरे 14 घाट के पानी पिए, मतलहा के पिए सो। हमला ये घर ले निकालहू ना। हाँ, घर ले। ये दिखत हे संसार ले थोड़ी निकालहू। घर ले, घर ले। छी। का छी? हमला का कथो? हाँ। अंडा के जर नहीं, माई लोगन के घर नहीं, गली में डौका, ओली में लइका, वैसन 50 में। ते कह देथे रोगहा। कहाँ जात हस सुरपनखा? काबर रे महिषासुर? ते जात जात नहीं, कोकड़ी में भट्ठी वाले मन बना लेबे। ता कैसे कर? अउ ओकरे बाजू में ते बेचबे अंडा। मैं लगाहूँ डंडा। ओए! छोटे मुंह में बड़े बात। निकालहूँ चप्पल मारहूँ ना। बात कर सकते हो बड़ा। हे परमात्मा, एक भाग नहीं, दो भाग, कब करबे मालिक? मत भूलो भौंरा, मत भूलो पंछी, गरीबन राखो, भूलो भौंरा, गरीबन राखो। गियस। का वो? कोन बाबू? ओए! भांगड़ बाबू अस का? मोरे मत गिरा देथस वो। एकदम गिरा के बोलथे। आज से बनेच करे भांगड़ बाबू, बनेच करे वो, बनेच करे। त मैं बनेच करथों भौजी, मैं बनेच करथों। बाबू, काला? देख तो या। काला? बाहर दुरिहा रेंगत रेंगत आत हों लइका। बने करे। ते गोड़ हाथ थक गे वो। लगथे। ते दे रुख के छइहां ल देखेंव बाबू, ती कर बइठ गेंव। बने करे वो, बने करे। बइठे बइठ गेंव वो, उचल नी सकत। त ते उठन नी सकत ते बइठथस काबर? वो नाली पार में ऊंचा देख के बइठते, तोला उठे बर अइसे सहूलियत होतिस। ए वो, ए बाबू, हैं? मैं उठहूं कथों वो। उठबे वो? हाँ। ले आ गे हस त बन गे, नी त इही कर इति श्री रेवा खंडे हो जाते। ले उठ, उठ वो। दे, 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 दे। आ गे ले बन गे। हे दई। पार्वती भौजी। का ए वो? तहूं ला मया में उठाबे करेंव, केते डहर पानी सफा हमर कान नाक में निंगे। बाबू, हैं? कइसे मोला थूके थूके ल भात हे वो? काके? कइसे मोला पिचरी पिचरी लगत हे बाबू? त वइसन में तोर सरकारी कुआं म बड़ पानी भरा हे का वो? त भौजी हा अब्बड़ गरू। ए, हाथ भौजी मार वहा ओवरलोड, वो सरकारी धान कस भरा हे गोद गोद ले। तोला कहीं नी लगे वो बाबू? वो? कहीं जानथस वो? काला? बाबू, मोला भगवान बोझा बोहा हे वो, बोझा। भगवान तोला बोझा बोहा हे? हाँ। हमू तो आदमी रे भाई, हमू ले दतरी जर मोटरी ल धरा देती ते का तोला कहीं माई लोगन के बात ला माई लोगन मन जानबो, हाँ। तुम बाबा जात मन काला जानहू? त हमला त कभू अइसन मौका लगे नहीं हे वो। बाबू, ते एकदम लइका छस वो गौकी। कइसे हो? बाबू, आय? मैं आधा सीसी हंव, आधा सीसी। आधा सीसी? हाँ। वो ह के झन ल पूरही। हे दई? वो आधा सीसी त मोरे मारे नहीं बाँचे। कइसे करथे? ए, पार्वती। हे दई? पार्वती। हे? पार्वती। पार्वती। ये कइसे करथे? वो आधा सीसी न निकाल। हे दई? अउ गिलास में ढार। हे दई? मोला हाथ में धरा। हे? ओला पीहूं, तब तो दू चार हफ्ता जीहूं। कइसे करथे? ए, भौजी, काकरो घर देसी कुकरी के अंडा नी मिलही त? सर, वो नशा बरोबर चढ़े नी रिहिस, यहा अखन सीता पान ल सुंघा दिस। बाबू, काय? ई ला कथे वो, दुखिया दुख रोय, त सुखिया पांजा टोरे कथे। ओ, हमें हरि गुण गात हों का? बाबू, हैं? ते निच्चट बुद्धू हस लइका। गऊ। ईमान कहाथंव। अरे। बाबू, हैं? मैं रात अउ दिन बिनती बिनत रहिथंव वो। काबर वो? हे भगवान, मोला एक भाग ले दू भाग काबर करबे कहिके सोचत रहिथंव वो। दू भाग होहूं कथस? हाँ। मैं कुंजाम घर ले टंगिया लावत हंव। ए, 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 बाबू, ते कइसेच नी समझस वो? त कइसे दू भाग होबे? टंगिया लाहूं, ठाढ़े ठाढ़ चीरहूं, एक फांकी ले डहा, एक फांकी ले हा डहा। अरे यार, एकरो दिन पूर गे काते। ये सरजू, ये त इही करा ढेरिया दिस यार। ना एकर आगी, ना एकर अंगेठा, ना एकर सेना, ना एकर गोरसी, ना मोर कर फरिया, ना मोर कर गुर्री। ए वो, बब्बा हे। ए बाबू, वो जा न वो, जा न तोर भैया ल बला के लानबे। ए, भैया ला? हाँ वो। त भैया हा निपटही। तोला कइसे हो? उठा के लेगही वो। उठाए बर? हाँ। मैं वह निपटाए बर कहत हंव। तोला कहीं। ईज करबे, जारसीत में कहते मत जाबे। बाबा गई। अब भैया का? अरे वो घर डारो। अरे यार, एक कन आदमी 14 ठन घर बनात हो। ए जी, उठ। ते कइसे करथे चेतन? चल वहां करा, ट्रैक्टर पलटी खा गे हे। ट्रैक्टर पलटी खा गे हे? हव। त इंचे संगवारी टूरा मन ला धर के जा, अउ ओला सीधा करके ला रे भाई। त उंकर गरज परे, सामान ह तुंहरे अउ तोर सन जाबो। झोंका ते झोंका, जामुन ते, जामुन ते झोंका। हे दुर्गा मैया, टूरी के दुर्गा मैया, सेवा बजावत बजावत एसो भर हो गे दाई। आय, सेवा बजाई के मारे ए गांव के पूरा लिमाऊ रख गे। आज ले यहा बड़ बड़ अंडम चालू करत हे माँ। उठो देवी, उठो। पाँव परत हों सेउक। आसमान भऊ। अरे, परही त होश में आ जाबे। बिचारी काख मारे मरत हे, तेला हरियर उसरे हे। अरे, नारी मन हा देवी ए। पार्वती, हाँ जी। ते इहाँ बइठे हस पार्वती? त का ऊपर में बइठही? पार्वती। हाँ जी। मैं तोला कहाँ कहाँ नइ खोजेंव पार्वती। काबर? मोला एक घाव माफी कर। काबर कि तोला मारेंव पीटेंव, यहाँ तक कि मोर घर से बाहर निकाल देंव पार्वती। मोला एक घाव माफी कर अउ चल, ते घर चल रानी, ते घर चल। ए जी, मैं घर जाहूँ नहीं ते कहाँ जाहूँ? ते घर जाबे। हाँ, फेर सुनत हो। हाँ। मैं बइठे हँव ते कल उचिल नइ सकत हँव जी। ते उठबे पार्वती? मैं उठहूँ जी। ले ठीक हे पार्वती, मैं उठावत हँव। हाँ। ए चेतन, ए चेतन। ए टूरी अइसे टूरा। रे चेतन। हाँ। ओ तोर भौजी ओकर बइठे ते जगह ले उठे नइ सकँव कथे यार। चल ना भाई, उठाए लगबे। उठाए बर? हाँ। मैं कहीं कुछु आगी सोई का कहा? चल। चलो, उठ। ए कइसे करथे जी? तोला जियान परत होही ते मत उठा, मैं एके झन उठा डारहूँ। अरे भइया, तोर सन हमन एक कनी सहारा भर तो करबो गा। तन सबो ताकत ला त अपन ह करही। ए, चल उठाए लग। चल, वो खींचथे। ए दे, दे, दे। मार के वो, हे दई, हाय। ए हा, मार ही नइ बचाय, मार धर धर के पटकथे। हट, तोर आदत ठीक नइ हे। तोरे आदत ठीक नइ हे। मोला तो यहाँ दे धुरहा डहल धरा हे। हऊ अपन हा, ए दे, उल्ला डहला। हाँ, काबर? भर्ती गाड़ी एक बज्जू लहस गे हे का? देखना केती लहसत हे तेला। ए, चल उठा ले। चलो, खिसियाथे मुँह। ओ, ये हा, पक्का मार ही नइ बचाय। मार धर के खिंदोलत हे। अउ कहीं ऊंच नीच हो जाही त? अउ मोर हा ऊंच नीच होथे त? ऊंच नीच होथे त कहीं तो बोला। ए जी, एक कन खड़े हो ना जी। मैं पाँव परहूँ कथूँ। पार्वती, ते पहिली घर में चल, वो तो आराम से पाँव परत रहबे। हम परबो। रहा तो, परबे तो, लउहा पर गे हे। भइया बने कहत पार्वती, घर में जाबे, आराम से पर लेबे। आय? त नहीं, हम परबो, हम परबो। यहाँ पेट हे, यहाँ डहा ओरमाथे अउ। हमर राजा हे। तोर राजा हे। हमर जोड़ी। तोर जोड़ी हे। हमर धनी। तोर डऊ। पाँव परत हँव जी। कइसे करथस वो? पाँव परत। खुशी रह पार्वती, खुशी रह। आज कनिहा कोथा अब्बड़ पिराय असन लगत हे जी। ले ठीक हे पार्वती, मैं तोला हॉस्पिटल लेगहूँ। पार्वती। हाँ जी। लेकिन ते तो पाँव पर के अपन पत्नी धर्म निभा डरे। हाँ। अउ मैं अपन पति धर्म नी निभा पाएँव। हाँ जी। हाँ, लेकिन घर चल, कोन गलती करे हे ना, ओकर फैसला मैं करथों। अरे ये चेतन, ओए! जा तो, तोर छोटे भौजी ल बताबे। काला? तीन झन बर खाना बनाही। त कोन कोन तीन झन बर? एक तो मैं, हाँ। एक तोर भौजी, हाँ। अभी अवइया तोर भतीजा रे। अउ मैं ह चूल्हा म जा। रात दिन तो बोलत हस। एकर बर 11 काठा के रांधहूँ, मरे चाहे बाँचे। बबा गई। का रे? बड़की भौजी आगे, चल जल्दी। अरे, पार्वती आगे? चल, चल, कहाँ है बेटा, कहाँ है, कहाँ है? ओहो, पार्वती। सब बने बने हव नी हो? बने हों बेटी, बने हों। पाँव परत सियान। खुशी रह, हाथ के चूड़ी मांग के सेंदूर तोर अमर रहे बेटी, खुशी रह। रघुपति राघव राजा हो राम, पतित पावन सी। के दिन के तो राम सत्ता हरे। अभी तो सी होइसे। मैं काबर खुश हों जानथस रे? वो? पार्वती के शरीर ला देखों, मोर आत्मा गदगद हो गे रे। कइसे? हमर का बाबू ही बाबू रे। बबा, हाँ। दहरा मसरी, टिकरा मोल, कभी हो सकथे? अउ का बाबू आही, का नोनी आही, का दू ठन कुतरी पीला ही ते। घर में पार्वती आगे, एक झन चलवंतिन के पता नहीं हे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। ए, कोन आए हो? पिया हो। त काला बोरा बोरा चिल्लात हो? बोरा का हो? पार्वती आहे, पार्वती। कोन आहे? पार्वती। पार्वती करस। कितना देश दुनिया में जाके मर गे होही पार्वती ह कि चिरा गे होही। पार्वती, पार्वती कहाथे। पार्वती के नाम ले लेहूं, त ये राधा जलही के देखे गोकुल भाई। जा तो डग डग ले देखबे ते, हाँ, जा, जा, हाँ। मोला तो कहीं बताओ। मोला देखे रे चिरई नरी के। देख रहा थे। कितना देश दुनिया में पार्वती। जा ना देखबे, पता लग जाए। चिरा गे। तेहा एक डहल मत देख, एक डहल कहीं नहीं है, ये पूरा खोल खोल ले हे। काला देखथस राधा? काला देखही भौजी, तोला अब्बड़ दिन में आथे, ते ओली म चना भाजी लात का कइट्टा मड़ाथे ना वो। काला देखहूं बहिनी, अब्बड़ दिन में मोर अंगना में आस या, ए दे लोटा म पानी, चल गोड़ धो ले, ता गोठियाबो, मस्त हम तुम। पिक्चर देखबो, चल, चल बहिनी, दोनों कोई गोठियाबो, मस्त गोठियाबो, आओ यार, चल। अरे, अरे, अरे। हाँ, हाँ, आई, हाँ। हमर बड़े बहिनी पार्वती ताय हो। तो अरे, ये अरे, अरे। अरे रे दादा, हाय बाप रे। ए दादा, हाय बाप रे। ए भगवान, ते जबर झगड़ा के बीच में आते ए दादा, हाय बाप रे, हाय। तोला मार परे हे भगवान, मोला पाप लग गया। झगरा के बीच में जाथे हो, मार खाबे परथे बेटा। गलती तोर नो हे, गलती मोरे। घर में राधा आगे, घर में पार्वती आगे, झगड़ा झंझट ला छोड़ो। डोकरा गोड़ ला टोरो। अरे! डोकरा गोड़ ला टोरो कथे, कहाँ चल दिसो, कहाँ चल दिसो, कहाँ? जोड़ी में मर जाए। हाँ, ते भी कहाँ मरे? अबे राजा। तुम टंगे। भारी बदले। नहीं जाने रहिते न बहिनी। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। अइसन दुख। ए, माथी बेटा, होगे रे। अरे, होगे दादा, होगे। अरे, ए, मत मार बेटा। अरे, होगे दादा, हाँ। नहीं रे। रे, मार डारबे ला, मार डारबे दोबला, नहीं तो मार बइला भैंसा कस सूदे ना से दोबला। चुप, मार डारबे, ओकर जीव नहीं हे। तोर तो आँखी फूट गे हे। तोरे आँखी में देखा तो ना। तो देख ना। काला। अरे ये गोलर गोलर के झगरा। रुंधना के विनाश, हैं? लइका के मुड़ी ल पर जाही, लइका के मुड़ी चेपटा। ते हा तो जा। अरे आराम से रे। चल ते जा। अरे छोड़ दो वो। चल जा। का यार? ए, लकड़ी जाबे? कहाँ चल दिसो? ओए, कहाँ चल देते हैं? तुर, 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 तुर। ते लुका मत, नहीं तो पथरा फेंक के मारहूँ, मुड़ी कान फूट जाही, बता देथों। मैं वहाँ चौकी चल दे हूँ, नहीं हूँ घर में वो, मैं जा चल दे हूँ। चौकी का, ते वहाँ नागपुर घलोक जा तो खींचत रहूँ, बता देथों। नहीं वो। ते डना। नहीं, तुम्हर कहाँ घटकाते हो। अरे ते मारहूँ ही करल फेंक के बतात हूँ। मैं रेंगे नी सकत जोड़ी, मोर में कस टूटा होगे, कस टूटा। हाँ, ए ना, ना, ऐसे पीछे खुले पूरा पाकू पल पल ले निकालही, बतात हूँ। मैं जात हूँ, मैं जात हूँ ना, कूद उद के मरहूँ तब तो। जा, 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 वहाँ तो बड़े वाला खंभा दिखत नहीं, तिहल जा कूदबे, गोड़ हाथ टूट जाय तइसे। वाह, ये बिजली खंभा में चढ़े नहीं सकोता। चलो मैं पेलन ला। अरे, रे, दोबला। ओ बिजली खंभा में चढ़ूं मारू बात रे। ते मरिच जाते, तो क्योंकि तो सर आप ते हाँ, दुनिया भर के बहसबाजी मत कर। ते डना के हो ना? मैं नहीं। ते आदत की मैं पसंद मार मुरा दूं, मैं बता देता हूँ। मैं ते अब्बड़ मारता, उल्लू का रहा मैं ते। आवत हो, आवत हो, आवत हो, आवत हो। जो मारे कोई ना, ते हल्लू, हल्लू मारबे, अब्बड़ पिराथे ना या। हाँ, कहाँ थे? एला मारे कोई ना, तइसे हल्लू, हल्लू मारबे। अउ मोर पारी आही, थोड़ा कड़ा पाक धरबे। रे! चुपचाप रहते हैं, बतात हूँ। बता, बता वो जेवर गहना पैसा कौड़ी वाला बात ला, नहीं ते तोला आज चार गोदा काट के चौरस्ता में निमड़ा नहीं, त महू आदमी नो, बता दे। ओ 14,000 पैसा, ओ जेवर गहना चोरी वाला बात ला कर तो। ये सब्बो बात ला तो हमर ससुर मन तको जानथे, कइसे हो? ये दादा, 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 ए दादा रे। काय गा? डब्बा पानी ला बहिर जा हो रे। ओ। तोला डब्बा मंगा घमेला रे। घमेला। एमे नहीं लागे? घोसार में। दादा, हाँ। ओ पैसा कौड़ी जेवर गहना वाला बात ला तोला जानथे कथे। सही सही बता, नहीं तो मैं आज दाई चिन्हो, न मैं दादा चिन्हो। सीधा आर पार फैसला करूँ मैं, बता। जानथों जरूर। पेटी ल धर के बइठ के रोता हे। का होगे राधा के हूँ? 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे किस? अतकी ल जान पे नजर में नहीं रखे मैं हा। अच्छा, ये कह दिस, अउ ते मान गेस? हाँ, हाँ। का हो ससुर मन, कुआं में कूदे कथे, ते कूद देतेस का? अरे कुआं लाई कर कूद दूँ मैं हा। कुआं देकर नहीं आय दादा, लेकिन चल तो ऊंचे धर के। आहा, ओमे पानी भरे के सूखा हे रे। सूखा हे, कूदबे त गोड़ हाथ टूटही घलो। अरे सूखा मर जाहूं दादा, पानी रहे त उफले रहूं। का करे बता ना वो। ये सब जेवर गहना, पैसा कौड़ी सब पार्वती दीदी के। पार्वती दीदी? अभी तोला पार्वती दीदी सुरता आथे? ओ दीदी ला तोर दुश्मन, तोर बैरी हो गे रहिसे। अरे चंडालिन, का सोच के लाय रहेव घर में? अरे मोला एक औलाद के खुशी दिही, मोर घर ला स्वर्ग बनाही कहिके। अरे औलाद के खुशी नइ दे सके, नइ दे सके, मोर घर ला नरक के काबिल भी नइ छोड़े। अरे एक नारी होके दूसर नारी के दुख दर्द समझ नइ सके, धिक्कार हे तोला। अरे ते वो पार्वती के ऊपर इल्जाम लगास। अरे वो पार्वती, अरे जो अपन धन संपत्ति ला का, अपन पति असन ला बांटे बर तैयार होगे, ओकर ऊपर हरामखोर। अरे जरा भी शर्म लाज हे ना, ते निकाल, निकाल वो एक एक जेवर गहना निकाल, अउ ये पहिरे हुए बदन के साड़ी निकाल। ते तोर वो हाल करके छोड़हूं के दुनिया में मुंह देखाय काबिल नइ रहिबे। पार्वती दीदी, अभी पार्वती दीदी सुरता आवत हे ना तोला? राम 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 राम। नियाव सीखना हे, इकरे घर ले सीखो। अब वो बपरी ल कतिक डांटत हे, एक एक गहना जेवर ला उतार, 2 मिनट नइ लगे, खलखल ले उतार के फेंक दिही। अब वो बपरी ला ते साड़ी ल घला उतार कथस, त कइसे वो चड्डा म थोड़े रही? ई कर रहे का? नहीं, तोर मुड़ी में चढ़े रहे हो। जात हूँ। मानत हों या, मानत हों कि मैं चोरी हारी के इल्जाम लगाएंव कहिके, लेकिन काबर लगाएंव, यहू बात ला जान ले। काबर लगाए, बता ना। मैं तो जान के रहेंव ना, मैं जान के रहेंव, कल मोर सउत हे, आज नहीं तो काली वो सउत के बोझा ल अपन मुड़ी पहिरहूं कहिके मैं जान के रहेंव। त फेर का होगे? लेकिन जइसे ये घर में आएंव, त हमर घर के सियान मन का कथे, तोर बाप हा। पार्वती टोनही हे राधा, सोधे हे राधा, लोटा में पानी दिही त गोड़ म दबे कहिके ये मन कहा। बताओ ना, कल अभी सेफो, सेफो, सेफो करत हो। अब एक झन हमर सास रेची कुबरी हे, मइके मुड़ा हे। बताओ ना, दूधेला गाय कवा भाव। बट बट देखा त बट रेंगवा का तर के मन हो। देखना। वाह दादा वाह, बहुत अच्छा बात सिखोय दादा। तोर असन सियान ए गांव में होगे नी, त ए गांव पूरा बर्बाद हो जाही। अरे एक बाप तो होथे, जा बेटा ये रस्ता में रेंगबे, तोर गोड़ में कांटा झन गड़े कथे। अउ ते हा, ते हमर घर ला पूरा बर्बाद करके रख देस। ओ कहाथे तान ते मान गे। ओ सही बात कहाथे। ओ जान के रिहिस के घर में मोर सउत हे कहिके। अब मैं का कहेंव तेला जानथस? नवा नवा बहू बेटी आथे ते सियान समझाथे। मैं अतकी कहि पारेंव, देखो, टोनही सोधे के संगत म लगो, अतकीच बात हे, हाँ। ओ हो हो, ये तो चीटिंग है। का चीटिंग हे? सियान रह के तुम कम झूठ नहीं बोलते हो। हमर आदत नहीं हे झूठ बोले के। का आदत नहीं तुम्हें? हाँ, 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 झूठ बोले ऐसे का? घर के कारबार नहीं मारे जोड़ी। नहीं मारे, नहीं मारे। नहीं मारे, नहीं मारे। आज ले तुम डोकरी डोकरा रहना अलग, हमर परिवार, हमर रबो अलग। हमला दे देव बांट। हाँ। अब कइसे कोढ़िया बइला बरोबर चुप ले बइठ गेस? जा ना, ए मंगिया टोला वाला मन ला बताबे, मोर एक झन बेटा हे, तेला मैं बांटा देवत हों कहिके। ए काली हे ते बांटा मांगही। हाँ, मांगू। अरे रहन दे, मोर नंबरदार बहू आन दे, तेकर बाद बांटा होही। रहन दे, ए, चेतन। का गा? जा त पार्वती ल बला के लाबे रे। वो मितानिन मन सन हावे। अरे जा तो बला के ला, कहाँ तो रहे हो? बड़ा बांटा मांगत हा। ला, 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 ला। चुप। अरे। ला, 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 ला। नानचुन ला मैं पहुंच के हाथ रहे हूं, खबरे अपन झटक ली। सगनार में? ते 2 किलो के लइका नहीं सकबो। ओ, हाथ गोड़ ला लचका देबे ते, हाँ। ए बाबा, हाँ। वो टूरा मोला देखाथे का? हाँ, देखाथे। वो अरे दद्दू। हाँ। वो अरे गोलू। अरे। चुप बा। अरे, मारी मुन्ना है, बता दो। ये प्यार के मारे गा। हाँ। देख कन पहुं बाबा। हिसाब से पाबे। ओ, अरे गोलू, मोला मोसा कही का गा? ना, काका कही, काका। काका कही। अरे। अरे दद्दू, काका पा के टूरा एकदम, ये भारत के तो ऑस्ट्रेलिया के। दद्दू, वो देख, वो तोर मौसी रे, वो देख। ए बाबा, अरे। ए टूरा ला आगी म भूंज देव। अरे चुप रह। नहीं तो बिहने होगे, पेट नहीं सेक देते होगा। ओकर दाई मन सेकही। ये करे कन खेलावत हाँ, हाँ, अगले खेला। आबे, आबे रे चंदा। ओहो। मार डारबे एला। ए बाबा, टूरा खात कइसे नान नान हे? कइसे बाढ़ जाही रे? बड़ बिछलथे, मितानिन मन धोए नहीं हे। चुप रह। ए हेमराज। का हे गा? आ तो बेटा, आ रे। तोर बिहने बिहने के चिल्लाई बूता कहाँचो नहीं जाए। अरे सुख सोहर के जगह हे बेटा। ये दे तोर गुड्डू हे बेटा, तोर गुड्डू रे। ये हमर गुड्डू हे? हाँ, हाँ। कइसे नानचन हे त गा? कइसे बाढ़ जाही रे? वो तोर बछरू पीला। रे। घर में गुड्डू आहे, बांटा कुरार उठे। भला, दोनों झन ला बांटा दे दूं मैं, बोझा म नहीं रहा वहाँ। हाँ, बोले बांटो। अरे, झोंक ला बांटो। हाँ, बोले बांटो ना, बांटो। हाँ, हाँ, झोंक। ए बाबा। ओए। दे दे न गा। एक दिन मोर तोर मुड़ के बोझा चढ़ही ना। देखे, सियान मन के घर के आदत देख के बोलाथे। हाँ, ये पैसा खवा सियान कहाँ रेंगिस? अरे, ए, पैसा खवैया मत बता। इकरे सलाह मड़ई बर तुहर बर जायदाद वाला, उकर बात ल मान होई का? अरे, उकर बात ल माना तो बांटो ना बांटो। सुन ले हेमराज, राधा, पार्वती, हेमराज, तीनों माई पीला एक में रहो, नाती ल धर के मैं अलग, हाँ। अरे। कइसे नहाकबे? त अइसने बांटबे? अरे। अरे, एमन तीनों झन एक जगह रही। हाँ। नाती संग तें ह रबे। हाँ। त ओला काला पियाबे? अरे, चार ठन भैंसे बाबू। त भैंसी ल चराबे, ते टूरा ल खेलाबे। कइसे बनही रे? अइसन में नहीं बने। हाँ। मोला लोन में मिले हे एक ठन बधिया। हाँ। दू ठन पीला जनमे हे, अउ बाकी ढेंटी मन सब रित्ता हे। हाँ। त रित्ता वाले ढेंटी ना टूरा ल अइसे चुचुराबो। ले! राधा, पार्वती, हेमराज, ये औलाद के खातिर नाना प्रकार के झगरा करेंव, लड़ाई करेंव, जो भी मोर जवाब निकली क्षमा करो। कहाँ दुनिया में जाहूँ, नाती ल धर के घर में बैठे रहों, ठोमा भर पसिया देव बेटी, एला धार ले राधा, धार ले बेटी, धार ले। ए बाबा, हाँ। त ते काबर गलती करत हस? काबर रे? त ओला काबर धरा हस? काबर रे? त ओहा काला पियाही? चुप रह, काहिल पिया। ओकर दाई दे, ओहा पियाही। दीदी। हाँ राधा। ए दे बहिनी, तोर लइका ला ते धर। ये लइका ला धरे के मैं काबिल नहीं हूँ बहिनी। ये लइका ला धरे काबिल का? ये घर, ये गाँव, मैं दुनिया में निकल के रह जाऊँ बहिनी, फेर ये घर में रहे काबिल नहीं हूँ यार। ये कइसे गोठियाथस राधा? हाँ बहिनी, मैं सही बात ला बोलत हूँ। वो मोर बड़े बहिनी, जेकर वजह से घर में आ रहे हूँ, जेकर वजह से अतना सुख संपत्ति ऐशो आराम हो गए, तोला अतना तकलीफ देंव, आखिर से घर से बाहर निकाल देंव। मैं ये घर में रहे काबिल नहीं बहिनी, मैं दुनिया में निकल के रह जाऊँ यार। राधा, ते घर ला छोड़ के जाहूँ कथस बहिनी, ते घर ला ते छोड़ के कहाँ जाबे राधा? राधा, आज तो मोर पति जइसे ला तोर से बांट रही बहिनी। ते बच्चा का चीज हे? ये बच्चा आज के बाद मोर नो हे पर राधा, आज के बाद ये बच्चा तोर हे बहिनी। वाह मोर बड़े बहिनी, तोर कतका बड़े दिल हे यार। अब एक झन देख मोला दुष्टिन ला, जो तोला अतना तकलीफ देंव, तोला घर से बाहर निकालेंव, चोरी हारी के इल्जाम लगाएंव, मारेंव पीटेंव, तो पर भी से अपन घर में अपनाए बर तैयार हो गेस। मोर से बहुत बड़े गलती हो गिस बहिनी, मोर गलती क्षमा कर भैया। राधा, बड़े बड़े इंसान से गलती हो जाथे बहिनी। सुनत हस राधा, हमर पति देव सामने मा खड़े, ओला ते माफी मांग ले बहिनी। हाँ जी, मोला ये घर में ला रहे हो केवल एक औलाद की खुशी के लिए, लेकिन औलाद की खुशी तो नहीं दे सके हो, साथ में धर्म पत्नी के कर्तव्य ला भी नहीं निभा पाए हो। एक बार मोर गलती क्षमा करो अउ तुंहर चरण में मोला एक बार सेवा के मौका देव जी। अरे ये राधा, का मोर से माफी मांगथस राधा? अरे माफी के हकदार तो महूँ नहीं हों, लेकिन कथे ना, यदि सवेरे के भूला शाम को घर आथे, ओला भुलाए नहीं कहे राधा। राधा, ते कहत रहेस ना, ये धन संपत्ति के मोला बांटा चाहिए कहिके। अरे धन दौलत तो हर कोई बांटे बर तैयार हो जाथे रे, लेकिन अपन पति अउ प्रेम ला कोई बांटना नहीं चाहे। जो तोला आज पार्वती बांट के देखा दिस, एला कथे बांटा। राधा, बांटना हे त अपन मया दुलार ला बांटो, ए धन संपत्ति में कुछ नहीं रखा हे रे। अउ ते कहत रहेस ना, ये घर ला छोड़ के जाहूँ कहिके, कहाँ जाबे ये घर ला छोड़ के? अरे ये घर ला बनाबे त स्वर्ग बन जाही, अउ ये घर ला बिगाड़बे त नर्क बन जाही राधा, नर्क बन जाही। हो सकथे पिछले जन्म में हम कहीं पाप करे रहे हों, तब ये दिन ला देखे बर मिलिस हे। चलो, आज ले हमन सब झन जुल मिल के घर में रहबो। दादा, काय गा? अबे तोर नाती के का नाम रखबो गा? नाती के नाम मैं धरूं। घर अंधियारी से अंजोर बबा के नाव रही अंधियारी। सही बात हे बहिनी हो, माँ अम्बे रानी के हमर घर में बहुत बड़ी कृपा रिहिस या, तब हमर अंजोरी बेटा के आहे जनम। भैया हो, बहिनी हो, हम तो एक नाचा के माध्यम से दिखान, एक नाटक के माध्यम से दिखान कि ये जिंदगी में कैसे आथे बांटा कहिके। लेकिन हमर संस्था नीचे कोहड़ा के ये उद्देश्य नहीं है कि जो दुख, जो तकलीफ, जो दर्द ये मंच के माध्यम से हम सहे हन, वो दुख तकलीफ आप मन के जिंदगी में कभू मत आए। भगवान से यही बार बार प्रार्थना करथन। भैया हो, बहिनी हो, हम का लेके आहन जगत में, का लेके जाबो? खाली हाथ तो आहन, खाली हाथ तो जाना हे। तो ये धन संपत्ति में कुछ नहीं रखे हे, बांटना हे तो अपन मया, अपन प्रेम, अपन दुलार ला बांटो। ये धन संपत्ति में कुछ नहीं रखे हे या। अउ आज रखे हन हमर अंजोरी बेटा के षट्ठी। तो आप सब मन ला आना हे अउ हमर अंजोरी बेटा ला आशीर्वाद दे के मिठाई खा के जाना हे। जन्मे श्री कृष्ण मुरारी ए, कहाँ जात बहिनी, कहाँ जात हे? अई, हमन तो मेला आए रहेन या। ये मेला आए रही? हाँ। अई, हमर घर नानचू बाबू आहे बहिनी। अई, त कइसे नेवता नइ देव दई? अई, तोर जीजा नइ बताइस या। ये घुरघुरा कहाँ दिही गा? ये घुरघुरी मन ला का नेवता देबे? देख ना, ओरी ओरी हमर घर डाहन अइसे आवत हे, जइसे जानो मानो हवा करे बर भर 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 आथे तइसे। अई, कुछु बनाए होही कि काहत हन गा? बनाए होही कि का हो? हाँ, हमर घर रांधे हंड़िया में भात साग खा लेव। अई, त दिही त नइ खाबो गा? ए, हमर घर नानचन दादू आहे, चल पइसा धरा, हगिस लेबो। अई, अई, एकर चुंदी कइसे पक्का पक्का हे त गा? पाके नइ रांधरी, आजकल के लइका मन के चुंदी भुरवा रथे, नइ जानस का वो? चल गा, त तोर तो करिया करिया गा। अरे, त मैं बाढ़ गे हों नी वो। अई। चल धरा, पइसा धरा। ले गा, उधारी में लिख दे रहा। उधारी वाले त गा। दुश्मनी नइ तो। ए डरी, ए पाँचो, ए डारा पाँचो। ते कइसे लकर धकर आए छोड़, आराम से आवत हस। सुते ल भुलाएस का वो? सुते ल भुलाई गा। सुतबे नइ तो आँखी कान तो अइसने दिखत हे, जपर्री नइ तो। तो अइसने तो लागथे हरदम। अइसने नइ लगही। ए खेमराज। हाँ दाऊ जी। सुने हन गा, तुम्हर घर ना नानचू लइका आहे के? हाँ, हमर यहाँ ये दे नानचन बाबू आहे ना। आज छट्ठी गा जी। हाँ, आज छट्ठी रखे ना दाऊ जी। त पूरा मंगिया टोला वाले मन ला सब बता डरे हस ते नइ बता? पूरा मंगिया टोला वाले मन ला झारत झार नेवता दे हन भाई, ई डाहन बुता करही, ई डाहन कमाही खाही कहिके। अच्छा, तभे घर डहर गजगज गजगज लागत रहिस हे। त ओकरे पर से कहत रहिस के मंगिया टोला वाले मन हा, अरे भैया जी, जब नाचा गम्मत के माध्यम से गुड्डू आ गे यार, तो कम से कम आखिरी में एक सोहर गीत तो गा देव, कहत रहिस हे। दाऊ जी, अरे भाई, खुशी के मौका हरे, बिल्कुल सोहर मंगल गाबो गा। त झुलाए बर मंगिया टोला वाले कन नानी नाना मन घलो आ जाबो कहत रहिस गा। हाँ, नेवता दे हों ना, आवत होही, बस चढ़ गे हन घलो कहा हे मन। अइसे का? हौ। चलो, तो झुला देव तो फिर। हौ। ओकर मौसी मन आहे का? हौ, हमर काकी सास घलो का हे। अइसे का? हौ। अरे गुड्डू के मौसी आही, पलना झुला। गुड्डू के मौसी आही, पलना झुला। पलना झूलन बर, पलना झुला। ये देखा, गुड्डू के नाना आहे। अच्छा। अब का तो कथे भाई, का नाम हे गा? हाँ? गणेश। त कस गा गणेश भगवान मन ह तो दारू नइ पियत हे, कइसे ककन चढ़ा डरेस गा? अरे, ले रे भाई, अउ उही डाहन भात साग खा के जाबे, चाय पी लेबे, उही डाहन बइठ। का नाम कथे? गणेश, गणेश। छट्ठी म आहे? हौ। त गणेश कइसे होइस? आय? कका हरस गा? अच्छा, गणेश ह एकर कका ए। मैं कहत रहेंव मोर कका ससुर ए का। ले बइठ, बइठ, चाय पी लेबे, तहाँ जाबे ना। त पइसा कौड़ी घलो देहे का जी? हौ, धरइसे ना, 100 रुपये धरइसे। ओ, त कइसे नइ बतास? अरे, त पइसा धरा हे त बड़ा चतुर हो यार। काय व्यवस्था पानी करे लगथे ना का सगा मन म। अरे डिगडिगा डिगडिगा या, डिगडिगा डिगडिगा। गुड्डू के नानी आगे बलना झुलाए। गुड्डू के नानी आगे बलना झुलाए। ये देखो ने भैया, आगे तेकर मामा काय जी? ए हा कका ससुर हरे गा। अइसे? ओ। अरे डिगडिगा डिगडिगा या, डिगडिगा डिगडिगा। हमर ससुर कइसे पक्का पइसा के बौछार करत हे। ले जाओ जी, ठंडा के समय हे हाँ, भाई। हाँ, हाँ, लो, ठंडा के समय हे, ले जाओ। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।